सद्या धात्थें जि छम्ह बांलाः मिसा हे जुयाच्वना। थः नं जिगु सौन्दर्य वसन्तकालय् मखुसां पर्चरय् नं मलाःनि। थःके दुगु यौवन रस काःवकसित इनाबीत नं व उमेरं नं जिगु साथ त्वःता वनाच्वंसां थः नं जिगु ख्वाःया रूप छुं बांलाःम्ह नकतिनि यौवनया पिखालखुइ थ्यंम्ह ल्यासे सिकं छुं कम मजू। खः, यौवनया चञ्चलता जिके मदये धुंकल, तर उमेरया गाम्भीर्य यानाः जिगु सौन्दर्ययात अझ अप्वः यानाच्वन। जिगु मिखाय् थः नं व हे मादकता दनि, व आकर्षक दनि, व जीवन दनि। अले थःगु न्हिला, थःगु ख्वाःया सौन्दर्य द्विगुणित यायेगु गम्भीर प्रकारं केवल मिखाया दुने जक न्हिलेगु शक्ति नं। खः का, सँ छपु निपु तुया वये धुंकल, अथे ला क्रिम पाउडरया ख्वलय् च्वनाः बांलाकेगु थ्व कालय् सँ छ्यना काये मज्यू मखु। तर माःगु हे मखु, सँ छपु निपु तुइलं छु जुल? न्ह्यःने कुलिकुलि चिनाः ताःहाकःगु जिगु सँया प्रशंसा याःपिं व ईर्ष्या याःपिं उलि हे दनि। थज्याःगु ताःहालं जिगु म्हया प्रत्येक अंग नं उलि हे सुडौल तिनि। यथार्थवादी साहित्यकारं जूसा जिगु म्हयात यौवनोचित कामुक म्ह मधाइ मखु। खः का, ख्वालय् भचा बैस गाःगु पहः वये धुंकल, व न्हापाया कोमलता मदये धुंकल। तर पाउडर छकः तल धायेवं थथे सुनानं धाये फइ मखु। अय्‌लाः तापाकं स्वःसां पाउडर मदुबलय् नं जिगु उमेर थुलि धकाः धाये थाकुइ। थज्याःगु खँ छन्हु म्हाइपु थें च्वनाः झ्यालय् च्वनाच्वनाबलय् जिगु मानसपटलय् चाःहिलाच्वंगु। थःगु सौन्दर्य बिचाः थुकथं मनय् वःबलय् जिगु नुगः चंचं धयावल। थःगु ख्वाः न्हाय्‌कनय् वनाः छकः स्वयेगु इच्छा तीव्र जुयावल। थः क्वथापाखे वनाः भम्चा क्वथाय् सुज्या यानाच्वन। भिन्चा मय्‌जु आखः ब्वनाच्वन, किजा नं अड्डाय् वनाच्वन। दना वइबलय् भचा मनय् च्वापुं जिल। क्वथाय् दुहां वयेसाथं थःगु जीवन याकः पहलं जितः घय्‌पुना काल। जिगु मतिइ च्वास्स लुल। गुँया च्वसं हः मदुगु याकः सिमा थें जिगु जीवन नं याकः खः, जि याकःचा खः। खः, जिमि किजा दु, भम्चा दु, भिन्चा दु। तर थुपिं दयाः नं जि याकःचा, जि सुं मदु थें जितः च्वनावल। अले जिगु बिचाः न्हाय्‌कं स्वयेपाखे, थःगु ख्वाःया सौन्दर्य स्वयेपाखे चिलाः जीवन स्वयेपाखे, जीवनया रूप स्वयेपाखे न्ह्यावन। धात्थें जिगु जीवनया जि च्वनाच्वनागु समाजय् छु थाय् दु धकाः? जि धयाः नं थः सु दु? जि सीसां सुनां मि तइ? किजा। तर जि थ्व छेँयाम्ह म्ह्याय् मचा जक खः, भम्चा मखु। जि गनया भम्चा? जि गुगु सनागुथि सीगुथि थ्याःम्ह। जि फुकी सु? प्रत्येक न्ह्यछय् लिसः मदु, लिसः मदुगु न्ह्यछलं बांलाक धयाच्वन, जि थ्व जीवनय् याकः जुइ धुंकल। जिगु जीवन याकःचाया जीवन खः। थज्याःगु म्हाइपुगु बिचाः यायां जि वा खाः वल। म्ह त्यानुसे च्वनावल। धुपिना दनेबलय् जिं खन, थःगु ख्वाःया म्ह न्ह्यःनेसं च्वंगु न्हाय्‌कनय् प्रतिबिम्बित जुयाच्वन। जि झसंक वन। जिगु म्हाइपुसे च्वंगु त्यानुसे च्वंगु ख्वाः खनाः जितः विश्वास मजुल, थ्व जिगु प्रतिमूर्ति खः ला? छु जि धात्थें बुरी जुइ धुंकल ला? भचा जिगु पहः यानाः जिं थःगु प्रतिरूपयात स्वया। जिगु थःगु हे किपां जितः हिसिना हयाच्वं थें च्वंगुलिं जि थारा न्हुल। अनायास जिगु मिखाय् ख्वबि झाय्‌क दयावल। जिगु ख्वबि खनाः ला जिगु किपा झन जितः हिमय् चाय्‌क गिजय् यानाः धयाहः थें जिं ताल। छगू छगू शब्द प्रष्ट जुइक ताल। छंगु उमेर वने धुंकल, छंगु जीवन वने धुंकल। मस्यू छाय् थें जितः न्हिले मास्ति वल। जि खिर्र न्हिला। जिगु किपा नं न्हिल। खिउँबलय् झिजांमिजां धाःगु थासय् कवंचा हाला थें किचकने न्हिला हः थें च्वन। थःगु किपा खनाः जि हे ग्यानावल। जिं वाक्क छिनाः थःगु मिखा तिसिना कया। अबलय् पिने बांलाःगु सकस्यां स्वयेमाःगु, थ्व दँय् दक्वसिबय् बांलाःगु सिनेमा वल, स्व झासँ धकाः सिनेमाया विज्ञापन यायां हालावल। बल्ल जिगु मगज थासय् थ्यन। जितः थःप्रति थःगु भावनाप्रति विश्वास दत। मन याउँसे च्वनावल। न्हाय्‌कनय् जिगु किपा मुसुमुसु न्हिलाः धाल, जि बुरी मजूनि। थ्व ला छगू माया जाल खः, भ्रम खः। जि बुरी मजूनि धकाः बिचाः वःलिसे जिगु ख्वाः चकनावल। जिके दुने फुर्ति अप्वः दयावल। जितः म्ये हालाः छत्तु फन फन प्याखं हुले मास्ति वल। तःदँ लिपा जि भुनभुन म्ये हालाः फन फन थःगु किपा न्हाय्‌कनय् स्वस्वं थःगु किपाया प्याखनय् मस्त जुयाः लट्ठ जुयाः प्याखं हुयाच्वना। न्ह्यःनेसं च्वंगु झ्यालय् छम्ह ल्याय्म्हं जितः स्वयाच्वंगु खनेसातं जितः मछालावल। खंसां मखं थें यानाः सरासर पलंगपाखे वनाः जिं तुंक थःगु ख्वाः न्हाय्‌कनय् स्वयाच्वना। ल्यासे बैसय् सुं प्रेम नाप खँ ल्हायेबलय् मछालाः ख्वाः ह्याउँसे च्वनी थें जिगु ख्वाः मछालाः ह्याउँसे च्वनावल। उमेरं स्वःसा व मिजं जिमि काय् धाये ल्वः। मचाबलय् जिगु मुलय् नांगाः गुलि च्वने धुंकूम्ह लतःमाया तताया काय् मखु ला व? थथे मछालाः ख्वाः ह्याउँकाच्वनेबलय् स्वाने सः वल। स्कूलं ब्वनाः लियावंम्ह भिन्चा मय्‌जु जुयाच्वन। वं जिगु ख्वाःया भाव थुइका काइ धकाः जि हथासं दनाः थःत स्वस्थ याना। तर न्हिं जिथाय् दुहां मवंसे तले मवनीम्ह भिन्चा मय्‌जु उखुन्हु जिथाय् दुहां मवः। सरासर जितः मस्वःसे तले वन, वया ख्वाः नं खिउँसे च्वं। तर जितः उखुन्हु वया ख्वाः खिउँसेकं वया ख्वाः कानछाँतपाखे ध्यान वन। अवश्य नं मेगु दिं खुन्हुसा जितः जि प्राण थें यःम्ह भिन्चाया ख्वाः खिउँगु जूसा यक्वं चिन्ता जुइगु। तर उखुन्हु मजू। जितः उखुन्हु वया ख्वाः खनाः थःगु मुखु बिना ह्वयेत्यंगु यौवनकाल लुमना वल। त्वाःयापिं बुराबुरीतय्‌सं न्ह्याबलें धाइगु, छ व छिमि भिन्चाया ख्वाः त्वाःलन थें च्वं। थ्व खँया सत्यतायात जिगु मनं नं स्वीकार मयाःगु मखु। थ्व खँया सत्यतायात जिं तःकःमछिं निम्हं न्हाय्कं न्ह्यःने च्वनाः प्रमाणित यानाः थःगु मनयात सन्तोष याये धुंगु खः। धात्थें वइ ख्वाः ला छु, मिखाया भाव तक नं अथे हे। वइ मिखा नं गुलि जिगु मिखा थें न्हिलिसः। व वइ म्हुतुसि नं तं पिहां वइबलय् जिगु म्हुतुसि थें प्याखं हुइसः। गबलें गबलें थःगु व वइगु सामञ्जस्य खनाः ग्याना वइगु, छाय्कि न्ह्यागु हे जूसां थः भिन्चाया जीवन थःगु जीवन थें उखेलाः थुखेलाः यायेगु इच्छा ला छु कल्पना सम्म नं जितः याये मयः। अले सामञ्जस्य खनाः भयभीत जुया वःगु मनं करकापं धाल, जिपिं निम्हय् महान अन्तर दु, गन जि गन व। गन जि मुखुबलय् थ्वया काःगु स्वां, गन व विकसित जुयाः सौरभ व सुगन्ध प्रदान यायेत तयार जुयाच्वंगु स्वां। गन जि तज्याये धुंगु अन्तिया अय्लाः, गन मादकपूर्ण अय्लाखं सुइत मदमस्त यायेत बिलिबिलि जायाच्वंगु वइ अन्तिया अय्लाः। गन जि जीवनया हलचल क्यनाः मृत्युपाखे यंकीम्ह, गन व मृत्युया नीरवता क्यनाः जीवनपाखे यंकीम्ह। जि व जिमि भिन्चाया दथुइ महान अन्तर दु, महान अन्तर दु। अले तिनि जितः भिन्चा मय्जुया म्ह सुकु मदु ला धकाः मतिइ वल। जि तलय् वनाः मां म्ह्याय् छुं खँ ल्हानाच्वंगु दु। जि वने साथं यन्त्रबत टक्क दित। जिं कपाः थियाः स्वया, कपाः मक्वाः। जिं न्यना, छु कपाः स्यात ला? वं छुं मधाः। जितः स्वल। वइगु प्रत्येक दृष्टिइ अन्तर दु, गबलें भयसा, गबलें गबलें आकुलता, गबलें गम्भीरसा, गबलें उदासीनता। वं म्हुतुं छुं धाःगु मदु, मिखाय् यक्व भाय् जिं मस्यूगु मखु, तर वइ मिखाया भाय् जिं थुइके मफुत। वं धाःसा मिखां थःगु मनया फुक्क खँ धमाधम घौ पलख मदिसे कनाच्वंगु दु। भम्चां नं जितः स्वयाच्वन, वं छुं मधाः। छुं भचा लिपा भम्चा तलय् वन। खुम्ह मचात लगातार सी धुंकाः च्याम्ह काय् पलंग क्वय् लासाय् थ्यानातःगु दु। जिं भिन्चा मय्जुके न्यना, छन्त छु जुल? मास्टरं ब्वःबिया हल ला? पासापिन्सं छुं याना हल ला? तर लिसः मवः, व हे मवः। जितः ला दिक्क नं जुयावल। लागिमागि चायावल। अले यक्कासि जिमि निनि धकाः जितः कतिक घय्पुनाः व सुकु सुकु हिकु हिकु लनाः ख्वल। जितः ला मसिना वल, आखिर छु कारण? जि अकमकय् जुल, वइ भावुकता खनाः। जि ख्वख्वं जितः घय्पुनाच्वंम्ह भिन्चायात स्वया। वइ प्रत्येक अंगं यौवन पिज्याच्वन। जिं वइ नुगः मछिंकाच्वंगु व जोबनं प्रज्वलित जुयाच्वंगु ख्वाःयात थस्क्वाः तया। थथे छाय् ख्वये माःगु? छन्त छु जुल? स्व स्व, मचा थें ख्वःगु, सुनां खंसा छु धाइ? तिमिला ल्यासे जुइ धुंकाः नं मचा थें ख्वये यः का। सुम्क च्वँ। तिमिलां जिगु न्ह्यसःया लिसः मब्यू। सुक्क सुक्क ख्वख्वं वं जितः अकमकय् जुइक प्रश्न यात। निनि व जि गबलें बाये माली मखु खला? तिमिलाया थ्व प्रश्न जिगु मनय् बिचाः वल। सच्छि ल्यासे जुल। बिया छ्वइन धकाः पीर जुल ला? थौंकन्हय् मिस्तय् प्यन्हु वनेगु तसकं मयः। जिं लिसः मब्यूगु खनाः तिमिलाया ख्वाःया खिउँ भाव झन अप्वः जुयावल। हानं वइ मिखा लःलः दयावल। अले जिं कंरं धया, छाय् बाये माले? छथें ज्वंम्ह भिन्चायात जिथें ज्वंम्ह निनि नाप फाये फुम्ह सु? थ्व लिसःया फलस्वरूप वइ ख्वालय् प्रसन्नताया लहर बांलाक हे खने दयावल। तर वइ प्रसन्नताया नाप जिगु मनय् चिन्ताया सिर्जना जुल। जि सरासर थःगु क्वथाय् वया। जि थाहां वइबलय् मां व म्ह्याय् खँ ल्हानाच्वंगु। अवश्य नं तिमिलां थः प्यन्हु बिया छ्वइगु खँ ल्हाःगु मखु। तर वइ खँ, वइ ख्वाःया खिउँ भाव नाप सम्बन्ध ला अवश्य दुगु खः। आखिर व खँ छु खः? अवश्य नं तिमिलाया ख्वाः खिउँया कारण वइत प्यन्हु बिया छ्वइगु खँ मखु। जिगु दुने मानसिक ल्वापुया सिर्जना बांलाक जुयावल। आखिर छु कारणं तिमिलाया मनय् जि नाप बाये मालीगु खँ वल? स्कूलय् ला वइ पासापिन्सं छुं मधाः ला? मिस्त मखा, न्ह्याबलें कर्पिनि कुं खिनेगु तत्पर जुयाच्वनीपिं। उकिं वइ पासापिन्सं जितः वइ निनित कयाः छुं धाल नं जुइ फु, अस्वाभाविक नं ला मखु। ईर्ष्या, डाह, चलन व चुगलिया राज्य जुयाच्वंगु समाजय् थथे मखु ला जुइगु? न्ह्यागु प्रकारं मेपिनिगु बर्खं याना जुइगु, कर्पिन्त कयाः खःगु मखुगु, दुइ मरुगु, सुइ मरुगु खँ ल्हाना जुइगु। थज्याःगु खँ बिचाः यानाः जि झ्यालय् वनाः फ्यतुना। मनय् भचा सुख मदयावल, गथे च्वनावल, छुं ल्वःमंम्ह थें। छु ल्वःमन? व ला जि लुमंगु मखु। ल्वःमंगु हे मदुसा गनं लुमनी? मुलपाखे अड्डां लिहां वयाच्वंपिं जागिरदारत व ब्वनाः लिहां वयाच्वंपिं छात्रछात्रात छेँय् थ्यंकेगु इच्छां घ्वाकाः याकनं छेँपाखे वनाच्वन। थुकी मध्ये जिं थः किजा नं खना। आश्चर्य जितः उगु इलय् जुल, गुबलय् जिं किजाया ख्वालय् नं भिन्चाया ख्वालय् नं छुं छेँ न्हापा खंगु खिउँगु सुपाँय् किचः खन। जिगु मन वाथवाथ मिंक हे म्हाइपुयावल, थ्व छु जुइन? हे भगवान, थज्याःगु शान्तपूर्ण छेँया वातावरणय् थ्व भुखाय् ब्वय्केगु ग्वसाः सुनां ग्वया हयाच्वन? थ्व बिचाः याये मात्रं जिगु मन खुलुलुलु मिनावल, तुति फ्यार फ्यार खानावल। किजा न्ह्यःने थ्यंनिसें जिके अप्वः भय जुयावल। आः छु जुइन, आः छु जुइन? किजां वयाः छुं मभिंगु खँ न्यंकः वइन। किजा वल, जितः छुं मधाः सरासर चले वन। जिपाखे छकः स्वः वन मखु। वइ ख्वाः ला धात्थें खिउँसे च्वनाच्वन। भयानक प्रकारं वइ ख्वाः खिउँ। नुगः धुकुधुकु तीव्र तीव्रतर जुयावन। जिमि किजायात थौं छु जुल? न्ह्याबलें न्ह्यागु हे जूसां जिगु मन ख्वइ, जिं अप्वः चिन्ता काइ धकाः दुने न्ह्याक्व आपत जूसां न्हिलाच्वनीम्ह जिमि किजायात गज्याःगु मार लात थौं। जितः छकः स्वयाः नं म्हो, जिगु मन मानय् मजू। तलय् वनाः किजायाके छुं न्यने धकाः बिचाः यानाः क्वथां पिहां वना, तर थुथाय् लाक जिगु मनय् लुल। अज्याःगु छुं खँ दुसा मां थें ज्याःम्ह ततायात वइकथं छुं धायेमाःगु खः। अले जि तले मवनेगु हे निर्णय याना, तर जि दुहां वने त्यनाबलय् जिगु न्हाय्पं सतर्क जुल। अले बौ व म्ह्याय् दथुइ खँ जू थें नं च्वन। भचा लिपा तिमिला बैगलय् वनाः मांम्हेसित छ्वया हल। इमि छु छु खँ जुल, व ला जिं बांलाक ध्वाथुइके मफु। तर लिपा भचा चर्काचर्की जूबलय् जिं बांलाक थुल, आखिर जिगु शंका सत्य हे जुयाच्वन। किजां भचा झर्के जुयातल। जिं ला ततायात आः हे वनाः धाः वने त्यल, गुलि जक न्यनाच्वनेगु खँ त। जिं ला छितः उखुन्हु हे धयागु मखु ला, छि ला झन जि खनाः तं चायादिल। भम्चां किजाया च्वंके मि घ्यः लुइ थें यानाः नवात। खः, छं छकः धाःगु ला लुमं, लिपा छं नं ला छकः हे मधाः। धाये ला तःकःमछि हे धाये मास्ति वःगु खः, तर छि तं चाइ धकाः ग्यानाः जक मधायागु खः। कलाःया खँ न्यनाः मां थें ज्याःम्ह तता नाप ल्वात धकाः समाजं दोष बीक ला जितः जक छाय् याइ? जिं स्यू, छन्त छि थःम्हं हे व खँ पिकया हइतिनि धकाः। तर छता खँ, थौं जितः थुलि बुद्धि दत, कमय् याये फत, व हे ततां यानाः। छु खँ ल्हानागु छिं? सुनानं यानाः सुं मनू तःधं चिधं जुइ मखु, थ्व ला भाग्यया खेल खः, कर्मया फल खः। मस्यू छिकपिनि तता नं गज्याःम्ह ल्याः, थःम्हं नं ला छुं थुइके माःगु खः। झीसं धाये न्हापा थःम्हं नं ला छुं धाये माःगु खः, छुं इन्तजाम याये माःगु खः। जि ला गजब चाः। तताया थज्याःगु खँपाखे ध्यान हे मवं जुइ, ततां थज्याःगु खँ गथे थुइ? छि ला धात्थें लाताम्ह मिजं खः, ततां थ्व खँ मथू धकाः च्वनादिसँ। ततां थ्व खँ झीसं सिकं नं बांलाक थू, जिं स्वयेबलय् ला ततां बुजुपचय् यानाः तमासा स्वयाच्वनादीगु थें च्वं। किजा व भम्चाया खँ न्यनाः जिगु न्ह्यपु क्वाना वल। पिने स्वयेबलय् लछिम्ह थें च्वंम्ह भम्चा दुने ला थुलि ग्यानापुम्ह जुयाच्वन का। जिं पिने दनाच्वनेगु साहस याये मफुत। जि क्वथाय् तुं दुहां वया। जिगु विरोधय् थःगु छेँय् थज्याःगु कथंया विरोधी मि छ्वयाच्वंगु खनाः जितः ला गाक्क हे चोट जुल। लां लां लासाय् छलय् जुयाः लिगि लिगि खाःम्ह थें च्वनावल। मफु मफु पलंगय् वनाः फ्यतुनाः स्वान सःया प्रतीक्षा यानाच्वना। किजा अवश्य नं छुं धाः वइ। किजाया खँ न्यनेत थःत तयार यानाः थःगु मनयात नं स्वस्थ यानाः थःगु मनोभावना सुचुकेगु सफल प्रयास नं याना। तर किजा क्वहां मवः। छाय्? छु कारणय्? जिगु उत्सुकता झन झन बढे जुयावल। वयेमाःगु हे छाय्? जि सु धकाः मां मखु, बौ मखु, बिया छ्वये धुंकूम्ह छम्ह म्ह्याय्मचा, फाना तये धुंकूगु ई ला खः। तर इमि जि सुं मखुसां छु, थ्व छेँ ला जिगु खः। थ्व छेँय् छपा छपा अपाय् जिगु कमाइ दु, जि दु। जिगु बिचारय् तीव्रता वल, छुं मखुसां थ्व छेँ जिगु खः। थ्वयां अप्वः जिं हे याना मखु ला, थौं जिमि किजां जागिर नये फुम्ह, कमय् याये फुम्ह जुल। अले जितः भम्चा लुमना वल। व मिसा गुम्हेसित जिं थ्व छेँय् हया। गुम्हके फ्वनाः नयेमाली थें च्वंगु सियाः भिंम्ह खः, बिचरय् मांबौ मतिवं सित, दाजुपिन्सं वास्ता मयाः धकाः थः भम्चा दय्के हयाः व मिसाया भाःतया कमय् दय्सातं थज्याःगु खँ। न्हय्म्ह न्हय्म्ह मचा दये धुंकल, भाःतया जागिर जूगु गुलि हे दत धकाः, दत जुइक अप्वःसा स्वदँ। जागिर मजूबलय् सुनां बिचाः यात वइत? जागिर दत धकाः छु यात इमिसं? तिमिलायात माक्व वसः मेगु खर्च न्हापा सुनां बिल? थौं भचा कमय् दयेवं मन थातय् मलाये धुंकल। ब्यागः च्वनाः मारनी जुयाच्वनेगु मखा जुइ वया इच्छा। उकिं मखा आः न्हापा थें जिगु न्ह्यःने अदब नं मतःगु, जिके छुं नं न्यने म्वाः। थः यःथें यानाच्वंगु, जि ला छाय् हालाच्वनेगु धकाः स्वभाव बांलाःम्ह मिसा खः, छेँयात भिंकेम्ह छुं याइ मखु धकाः सुम्क च्वनाच्वना। थौं स्व थ्वया चाला। शत्रुयात जक थुलि सयाःसां नं वं थथे याइ मखु। धात्थें खःगु जुयाच्वन का, बरु सर्पयात दुरु त्वंके ज्यू, थःथितिपिन्त गबलें भिं याये मज्यू। बिचाः याःलिसे जिगु दुने क्रोधया मात्रा झन झन अप्वः जुयावल। जितः ला अग्निमय् वनाः जिगु छेँ नं पिहां हुँ धाये मास्ति वल। तर जिमि भिन्चापिनि छु दोष, जिमि किजाया छु दोष, गन वनाः च्वं वनी? जिं स्यू, जिगु छगू जक वचनं नं जिमि किजां छेँ त्वःताबी। तर जिमि किजा, जिमि भिन्चापिनि दुःख सी, कष्ट जुइ। गुम्ह किजाया निंतिं छु जक मयाना, वयात दुःख व कष्ट जुइगु ला जितः कल्पना तक नं याये मयः। जिगु आवेश थुथाय् लाक थ्यनाः मदयावन। क्वथां पिहां वन। अले तले इमि खँ जुयाच्वन धकाः स्वयां छुं हाःसः ताये मदयावल। सन्तोषया सासः ल्हानाः जि क्वथाय् तुं दुहां वना। भचा लिपा निम्हं स्वानं क्वहां वःगु सः ताये दत। किजा जिथाय् वःगु जुइ धकाः सशंकित जुयाः लुखापाखे स्वयाः दना। तर इपिं सरासर क्वहां वन। भचा लंकाः बौ व म्ह्याय् पिने वनाच्वंगु जिं झ्यालं खना। सकसिनं सिनेमा स्वः वंगु जुइमाः। सिनेमा समय नं ला जुयाच्वंगु दु। जिं थः किजा गुम्हेसित जिं मचांनिसें बिचाः यानाः तयातयाम्ह किजाया छता दतले स्वभाव मस्यूगु मखु। छुंसां भचा दिक्क जुइगु खँ जुल कि वया मनया झ्यातु मदय्केत सिनेमा स्वः वनीम्ह। अय्‌ला सिनेमा वया अप्वः छु स्वये म्वाः धाःसां अत्युक्ति जुइ मखु। जितः बांलाक लुमंनि, मां दुबलय् गुखुन्हु वयात मामं तसकं ब्वःबी, वं जिके धिबा कयाः सुलाः सुलाः सिनेमा स्वः वनी। सिनेमा धयागु वया न्हापांनिसें स्वये म्वाः। खतुं मां सी धुंकाः छकः वं सिनेमा यक्व हे स्वयेगु याःगु खः। नत्रसा मां व जि सिनेमा स्वः वनीबलय् छेँ पिवाः हे वयात तयाः थकेगु। थथे बिचाः वयाच्वंबलय् भम्चा वयातल। तताया बेलि याःचा हासां जिल। वया सलय् भद्रता सयाच्वन। सकि जिगु ख्वालं ला वयात जिगु मनय् वया प्रति वःगु भावनायात वयात धया मबिल ला, नत्र न्हाचः तिनि जिगु विरोधय् भाःतयात धाः बियाच्वंम्ह मिसां थुलि नम्र व विनीत भावं जि नाप व्यवहार याये माःगु मखु। जिं छुं मधयाः व जिगु लिसःया निंतिं वा जिगु मनोभावना ब्वनेत अथें तुं लुखाय् दनाच्वन। अबलय् तलय् मचा चिल्लाय् दनाः ख्वयाहल। ब्यलय् तलय् चासा तता धयाः दुरुद्द तलय् मचा ख्वःथाय् भम्चा वन। म्हगसय् ग्यानाः ख्वः थें याकनं सुम्क हे मच्वं। छखें थः भम्चाप्रति माया दनावल, छखें तं। आखिर जि नं छम्ह मिसा हे मखा। जितः ला हानं घौछि न्हापा कलाभाति दथुइ जुइगु विरोधय् जूगु खँ लुमनावल। अले जिं ब्यलि याः हे मवना। भम्चां नं हानं सःतू वःगु मखु। अले ला जितः झन तं पिहां वइगु स्वाभाविक हे जुल। जितः मनय् सुख मदुगुलिं म्ह नं भचा सुख मदयावल, भचा कपाः स्याः थें नं च्वनावल। अंगः घरिं च्याताः धात, जि द्यनेत पलंगपाखे वना। भम्चा मचा बुबुं क्वहां वयाः धाल, तिमि नापिं सिनेमा स्वः वंगु, ततय् भ्वपुयादीसां ज्यूगु। थ्व धाःगुया मनसुवा जिं मथू मखु, छाय्‌कि जि धाःसा कित किजा नाप नयेमाःम्ह, कित वइ नये धुंकाः। थौं नये पित्याः मजूनि, इपिं वल धायेवं जितः नं थँ, अले नापं नये का। बिचाः ला थथे लिसः बी धकाः यानागु खः, तर म्हुतुं प्यात्त पिहां वल। थौं जितः भचा म्ह सुख मदु, कपाः नं स्यानाच्वन, थौं नये मखुत। बिचाः ला जिं यानागु खः। भम्चा क्वथाय् दुहां वयाः जिगु कपाः थियाः स्वइ, ज्वर वल धकाः शंका याना। कपाः स्याःसा च्यासां दय्‌काः हये ले धकाः न्यनी, तर भम्चाया छु वास्ता, छुं मधाः। मचा बुयाः तुं सरासर तलय् वन। अय्‌ला वं न्हापा नं जि कपाः स्याइबलय् छुं मधाः, तर उखुन्हु वं छुं मधाःगु, छुं मन्यंगु खनाः जिगु चित्त दुःख हे जुल। जितः तसकं नुगलय् स्यात। जिगु थुलिसम्म हेला, जिगु नुगः गालं थःगु खँ थुकथं पिदुया हल। भाःतया कमाइ दत धायेवं थुलि घमण्ड, भम्चाप्रति बांमलाःगु भावना जाये धुंकूगु जिगु मनं धाल। क्वथाय् छगू छगू वस्तुं जितः हेला यानाच्वं थें च्वनावल। न्ह्याखे स्वः अवहेलना साकार जुयाः दनाच्वन। दनाः पिने स्वयाः पुन्हिचा सुपाँचं यानाः खिउँला थें जुयाच्वन। प्रकृति हे जितः अवहेलनाया दृष्टिं स्वयाच्वन धाःसा मेगु छु खँ? मस्तिष्क इन्मिन जुयावल। क्वथाय् छगू छगू वस्तु खनाः जितः झ्वंक वल। मन उइँ थें जुल, आवेशय् मिखा कां जुल, चेतना लाता जुल। अले उखे थुखे क्वथाया थुखें कुंनिसें उखे कुं तक चाःहिला। तुति बस्वस्वां, ल्हाः फाता फाता पुइकाः मन भारभार भिंकाः नुगः धुकुधुकु संक। झन मत ह्याउँ ह्याउँ धयाः वःबलय् ला जिगु आवेश, जिगु खिन्नता, जिगु उदासीनता अप्वः जुयावल। व क्वथाय्, थः क्वथाय् छगू क्षण नं च्वने मास्ति मवल। थः खिन्न जुयाच्वंगु मनयात सुइथासं वनाः शान्त याये मास्ति वल। तर वनेगु गन, पासापिं थुलि मिलय् जूपिं सु दु धकाः? सुनापं जिं थःगु जीवनया बाखं नुगः व्यथा कने? थःथिति सु दु धकाः? थः लाइया किजा हे थः मखये धुंकल, पासापिं दु, मदुगु मखु। तर मां दुबलय् वास्ता मतःपिन्सं व नं जि थें न्याम्हय्‌सित गुम्हय्‌सित थः हे नाले नं यइ मखु, छु धकाः छाय् वास्ता याइ? जि जक ज्यूसा गःतां च्वनाः पितिना जकं हइ। कासा छुं दिनया निंतिं थ्व छेँ, थ्व छेँया वातावरण तापाक वने दुगुसा गुलि ज्यू। तर सुनां थःगु छेँया लुखा जिगु निंतिं चाय्‌कातःगु दु? थौं जिके जोबन नं ला मदये धुंकल, गुगु जोबनया आधारय् जिं छु जक मयाना। खत, छुं वर्ष न्हापा तक जूसा जितः जीवनया पासा दय्‌केत कुतः याःपिनिगु संख्या नं कम मदुगु मखु। तर थौं रस मदया वनाच्वंगु स्वांया वास्ता सुनां याइ? छाय्‌कि मिजंतय्‌त, थौंया मिजंतय्‌त सौन्दर्य माःगु मखु, इमित वासनाया तृप्ति यायेत मादक रसं बिलबिल जायाच्वंगु यौवन माः। मत खिउँलिसे क्वथा झन झन खिउँया वन। मतया जः बुलुया वःलिसे जिगु थः जीवनप्रति ममता नं बुलुया वन। थः खनाः थःगु जीवन खनाः जितः वाक्क वल। ख्वाउँक सासः दुकाः जि हाकनं पलंगय् फ्यतू वना। न्ह्यः वयेगु हे बेस धकाः बिचाः यानाः ग्वारा तुला। मत सित, मत च्यात, हानं सित, हानं च्यात। अले छकलं मत थिनावल। जिगु खिन्नता नं खिउँगु मदया वं थें मदया वनेत कुतः याना हल। थीगु मतया जलय् क्वथाया वातावरण हे जितः परिवर्तन जुया वः थें च्वन। न्हापाया निराशाजनक बिचाःत नं तनावन। व छेँ त्वःताः गनं च्वं वनेगु बिचाः नं मदया वन। व क्वथाय् छगू छगू कं नं व उगु क्वथाय् वातावरण छगू छगू अन जितः मतिनाया मिखां स्वयाच्वन। जितः कतिक न्ह्याक्व संसां व क्वथां पिहां वने हे मफय्‌क अंकमाल यायेगु प्रयास यानाच्वन। अले जिगु मनय् चञ्चलता व स्वभावय् उच्छृङ्खलता वल। नये नं पितिना वल, तर नये मखु धाये धुंकाः छु ख्वालं नः वनेगु? किजां छकः ला नयेत धाः हे वइ, अले नः वंसां मज्यूगु मखु। किजा व भिन्चा वल, तलय् वन, गुलि आशा याना किजा मखुसा तिमिलां छुं धाः वइ धकाः, तर गन, निराशां धकाः कं हाला हल। अले हानं जितः न्हापाया ल्वचं थिल, न्हापाया ल्वचं स्टिल यायेत संसां थ्व ल्वचं वाफय् हयाः भयानक यायेत सन। आः अप्वः बिचाः यात कि म्वाःमदुगु जञ्जालया सृष्टि जुइ धकाः मत स्यानाः ग्वारा तुला। तर मिखाया न्ह्यः वय्‌के मास्ति मवः, तुलं स्वयाः जक नं अन्धकारय् नं बांलाक खंम्ह थें। छुं मालाच्वंम्ह थें गुलि मू पुला मन्थर गतिं फय् वःबलय् तिनि चिकुचिकु धयाः मस्त जुयाः तिनि मिखा झुमझुम जुयावल। चिकुला नं मछाः मछाः दुहां वयाच्वने धुंकूगुलिं जि दनाः झ्याः त्याम्हय्‌सिया छु तरंग वल थें फुक्कं धइथें झ्याः ध्याम्म तिम्म तिनाबिया। जितः थःगु थ्व पह खनाः थः हे आश्चर्य जुल। सके, जिं किजाया तं झ्याःयात मखा दिकागु जुल, तर झ्याःयात तं क्यनाः जितः छु हे दइगु धकाः। व हे आवेशय् लासाय् ग्वारा तुला, छत्थुं हे अय्‌लाखं काःम्ह थें जि न्ह्यलं काल। आनाः न्ह्यः वल, झ्याः सुनानं चाय्‌कूगु थें च्वन। पर्सिया सः नं ताये दत, जि थारं न्हुल। पलख लिपा अन्धकारय् छम्ह मिसाया किपाः सनाच्वंगु खन। ख्वाः धाःसा म्हसीके मफु, किपाः धाःसा झन झन जिपाखे वयाच्वन। जिं आतय् जुयाः न्यना, अन सु? जिगु थ्व न्ह्यसः जिगु म्हुतुं पिहां वने साथं जिं मांयात म्हसीका कया। गुं मांया छपलाः छपलाः म्हस्यूम्ह म्ह्याय्‌चां मांयात थुलि लिपा म्हसीके फुगु खनाः जितः चोर जुल। जि हथापथासं दनाः मतपाखे वना। मामां थःगु गम्भीर स्वलं निर्देश न्यनाः सुम्क फ्यतुइत आज्ञा बियाः धयादिल, छन्त हाकनं छकः जिगु नुगःया इच्छा, मनया आकांक्षा धायेत वयागु खः। मांया ख्वाः झन झन प्रष्ट जुयावल। अज्याःगु छुं सां मदुगु अन्धकारय् मांया प्रज्वलित ख्वाः जिं तप्यंक स्वये मफयावन। मामां थःगु झ्यातुगु खुसिनं सल्ल वंगु स्वलं धयावन, नानी, मचायात मां मदइगु थें दुःख छुं मदु। छम्ह मचाया मां मदुगु व छम्ह झंगःया पपू मदइगु उथें तुं खः। भाइचाया जीवन भविष्य छंगु ल्हातय् दु। मां धाःसां बौ धाःसां छ हे छम्ह जक वइ थः दु। वइ जीवनयात न्ह्यागु यानासां बांलाका ब्यु। थुकिं हे जितः शान्ति दइ। जिगु इच्छा व मनोकामना पूर्ण जुइ। अजूगु तालं क्वथाय् अन्धकार जुल। मांया किपा नाप प्रकाश नं ब्वाँय् वन। झसंक न्ह्यलं चल। ज्वय्‌ज्वय् पियाः प्यखें स्वया। म्हगसय् खँ जितः सत्य थें च्वनावल। अवश्य नं छुं छेँ न्ह्यः मां व क्वथाय् वःगु विश्वास अप्वः जुयावल। तर झ्याःपाखे स्वया, झ्याः अथे हे बन्द तिनि। अले जितः च्वन, थ्व छुं मखु, थ्व जिगु भावुक मन व कल्पनाशील प्रकृतिया नतिजा जक खः। म्ह छम्हं चःतिना वयाच्वन। जि बिस्तारं दनाः मत च्याकाः झ्याः फय् चाय्‌काः ख्वाउँक फय् दुहां वल। पलंगय् चिनंम्ह खाताय् भुगुलुं च्वनाः बिचाः याना, जि थथे म्हगसय् खनेमाःगु छाय्? थौं हे मामां जितः म्हगसय् थथे धायेमाःगु छाय्? सत्य, किजाया बिचय् जिके बांमलाः व किजायात छेँनं पितिनासम्म छ्वयेगु बिचाः वःगुलिं ला? जि मू हाल। जिगु न्ह्यःने सीत्यंम्ह मांया छ्यंगू व क्वँय् जुइ धुंकूगु, तर म्हाइपु मजूगु सीत्यय्‌काः नं मांया स्नेह व ममतां जीवन नांचायात गुकथं न्ह्याकेमाः धकाः सिचा बियाः थः किजाप्रति जिगु कर्तव्य लुमंकाच्वंगु ख्वाः वल। जितः च्वनाच्वने मजिल, जिगु मन वाता वाता कनावल। जिं याकनं याकनं सी धुंकूगु मांयात सजीव मानय् यानाः थ्व संसारय् मदये धुंकूगु मांयात थः न्ह्यःने दनाच्वंम्ह थें यानाः धया, मां, मांयात ब्यूगु वचन जिं गबलें ल्वःमंके मखु। मांया मनोकामनाया विरोधय् थौं तक मवनानि। व थ्व जीवन दतले, थ्व शरीरय् सास दतले वने मखु, वने मखु। बरु जिं छेँखापतिं फ्वनाः नये, थौं थः किजायात छेँनं पितिं वा अथे हे मेगु दुःखकष्ट बीगु पलेसा। मां, जि पतित जुइफु, जि चरित्रहीन नं खः, तर जि मां द्रोही मखु। थज्याःबलय् घडिं 10 थनाहल। समय गतिं यानाः जितः हानं झ्वास्स लुमनावल। छु जुल धकाः किजां छकः स्वः वःगु नं मखु। बिचरी तिमिलाः। वइ छु द्वः, निन्हय् छु जुल, स्वयेगु इच्छा मवःगु खइ मखु। तर मां बौया न्ह्यःने वइ छु लगे जू, वाक्क छिनाः जिं न्ह्यः वय्‌का छ्वया। कन्हय् खुन्हु तलय् किजा व भम्चा कचकचा ल्हानाच्वंगुलिं जि न्ह्यलं चल। किजाया सः तःसः जुयाः लुखा चिना तयाः नं बांलाक हे ताये दु। जि दनाः लुखा चाय्‌काबलय् ला आखः छगः छगः दतले बांलाक थू। किजां जागय् जुयाः धयाच्वन, स्व, सुथंनिसें कचकचा हाले मते, म्वाः म्वाःकं जिगु कपाः स्याका वये मते। स्व, छं न्ह्यागु हे धा, जिमि ततायात कयाः थथे खँ गबलें ल्हाये मते। हानं अथे थथे जिमि ततायात धाल धायेवं आम म्हुतुइ म्वय् लाबी। छं छु धकाः च्वना? जितः मनू हे म्हमस्यूनि। न्ह्यागु जूसां न्ह्याम्हस्यां न्ह्याथे धाःसां जिमि तता जिमि तता खः। मचाबलय्‌निसें गज्याःगु गज्याःगु हविगत भोगय् यानाः मामं थें पालन पोषण याःम्ह जिमि तता जिमि मां खः। भम्चाय् ख्वःसः ताये दु। सकसिया किजां उखुन्हु थः कलाःयात दाये नं धुंकूगु जुयाच्वन। ख्वखना सः जुयाः भाःत नाप जवाःसवाः याना मच्वंगु नं मखु। सः भाःतया सिकं चीसः जूगु मखु, वइ भाःत ला मखु, जितः न्यंकाच्वंगु धकाः जुयाच्वन। वं धाल, जितः छु वास्ता? तिमिलायात नं छिकपिनि तता थें उखेलाः थुखेलाः यायेगु इच्छा दुसा जितः छुकिया खां च्वं। न्हाय् वंसां जिगु वनी मखु, छिगु हे मखु, नां कयाः धाइ, फलानाम्हय्‌सिया म्ह्याय् थथे जुल। न्हापां जिं छुं मधाः धाइ धकाः जक धयाच्वनागु। जिगु हंसं थाय् तल, जिमि भम्चाया थ्व साहस। साहुतय्‌थाय् भारा सिलाः बँपुयाः कोपरा ग्वानाः नयाच्वंबलय् साहुया ल्याय्‌म्हपिं काय्‌पिन्सं स्यंकातःम्ह धाय्‌क धाय्‌कं जिं थः किजायात समाजं धयाः ज्यू ला, मिसा भिं थें च्वं धकाः हयाबीम्ह मिसां थौं जितः जिगु चरित्र कयाः थः भाःत नाप नाय्‌खिं च्वय्‌क थें यानाः जिगु छेँय् जिं हे ताय्‌के बियाः खँ ल्हानाच्वन। किजां छुं लिसः मब्यूगु खनाः जितः ला झन मदुम्हय्‌धित। किजां नं छु लिसः बी, भम्चां धाःगु खँ मखु मखु। जितः ला म्हुतु सुकु सुकु गनावल, ई नं मदयावन। याकनं याकनं करवाय्‌च्वंगु पुलां लः हे घुट घुट त्वना। किजाया लिसःया अभावं भम्चाया साहस झन बढे जुल। वं सफा सफा धाल, स्वयादिसँ, तिमिलायात भिं मिसा यायेगु खःसा थ्व छेँ त्वःतादिसँ। याकनं मेगु छेँ स्वयाः ततानाप ब्यागः जुयादिसँ। थ्व छेँय् च्वनाः ला ज्यान वसां छिं तिमिलायात भिं मिसा दय्‌के फइ मखु। छिं ला सि हे स्यू, छगः आलु ध्वगि धायेवं फुक्कं ध्वगि यानावनीगु। गज्याःगु चाय्‌पुसा तल, फल नं अज्याःगु हे जुइ। अथे हे मनू नं गज्याःगु वातावरणय् ब्वल नं अज्याःम्ह हे जुइ। भम्चाया खँया सत्यतायात थुइकाः जिगु मनय् भ्वखाय्‌बिल। जिगु ल्हातं करवा कुतुं वन, तुतिइ लात, सिकापति नं हिनं वल। तर नुगः घाःया न्ह्यःने थ्व घाः जितः छु वास्ता? स्याः नं चाःगु मखु। जितः ला भम्चाया खँया लिसः किजां छु बी नं थ्व छता मेपाखे ध्यान वंगु हे मखु। जि पूर्ण सतर्क जुयाः किजाया लिसः पियाच्वना। किजाया सः ताये दत। बूम्ह पलमानया गति शिथिलता वइ थें मन्त्रं सालाच्वंगुलिं मयः मयः वयाच्वंम्ह सर्प थें वं मयः मयः सत्य जुइ फुगु कलाःया बिचारया कर कापय् लानाः बल्ल बल्ल ताये दुगु ख्वाउँगु सलं धाल। अय्‌सा जिं थौं ततायात धाये का, छिं छकः नं थौं हे अड्डां लिहां वयेबलय् स्वया वये का। किजाया थ्व खँ न्यनाः किजाप्रति जक मखु, थःप्रति अविश्वास जुयावन। धात्थें थ्व मानव जीवनयात दक्वसिबय् तःधंगु अभिशाप खः। मनुखं मनूयात म्हसीके मफु। गुम्ह मनुखं प्रकृतिया प्रत्येक रचना सजीव निर्जीव भाय् स्वभाव म्हसीकाच्वन, म्हसीकेगु कुतः यानाच्वन हे मनुखं थौं थःम्हं हे मनूयात म्हसीके मफु। कर्पिं ला कर्पिं धाय्का, तर थः लाहिया किजा सम नं थः ततायात गुम्ह तताया सुख दुःख आवश्यकता लाचारी थःगु मिखां स्वयावल, अज्याःम्ह किजां हे म्हसीके मफुत धाःसा मेपिनिगु छु खँ? जितः अफसोस जुल, भयानक अफसोस जुल। थःगु कुमारी जीवनयात कर कापय् जबरदस्त सुनानं बासनाय् न्ह्यवःसा दय्का ब्यूबलय् सिकं अप्वः अफसोस जुल। जिगु मिखां ख्वबि मचाय्क पिहां वल, तर दुःखया लासाय् ग्वारातुतुं जीवनया बच्छि तइ थें भाग छ्वये धुंकूम्ह जितः छुं भचा लंकाः छुं हे मखु थें जुयावन। अप्वः दुःख जक जुल धायेवं मनूतय्त दुःख नं म्वायेगु छगू सहारा जूवनीगु धात्थें जितः नं अथे हे जुल। दुःख तनावने जीवन न्ह्यानाच्वंगुलिं। तर छता खँ जिके हानं हानं वयाच्वन। जि याकःचा, थ्व संसारय् जि सुं मन्त, जि याकःचा ब्यागः च्वना हे किजापिन्सं जय जुइगुसा च्वनी का। थथे न्हिं न्हिं ल्वापु यानाच्वनीगु सिकं ला ब्यागः च्वनेगु यक्व हे ज्यू का। गुलि म्वाये तिनि धकाः थःगु निंतिं सुयां भविष्य स्यंकेगु जिगु ज्या मखु। धात्थें जिं थ्व खँ पिकाये माःगु खः, गुलि दत दुने दुने थ्व मि छ्वयाच्वंगु। तिमिलय् उखुन्हु ख्वाः खिउँगु नं ला जिं याना हे खः, वं जितः मधाल का। तर अवश्य नं वइत स्कुलया सुं पासापिन्सं छिमि निं ला थज्याःम्ह लिवःसिं वेश्या मखा धाल जुइ। बिचरी निर्दोष मचां गज्याःगु अवस्थाय् लात जुइ। पासापिनि न्ह्यःने उखुन्हुनिसें वं छ्यं धस्वाकाः खँ सम नं ल्हाये मफुत जुइ। म्वाःल का थ्व मस्तय् खँ धाय्का, तर मस्तय्सं मांबौपिन्सं छुं मधाय्कं थन गथे धाये सइ? किजायात नं ला थथे जुइगु जुइ। झन वइ अड्डाय् ला जितः बांलाक म्हस्यूपिं मनूतय् ग्वःमछि दु। जब सुनानं जिगु नां कयाः छिमित तत ला जिं बांलाक म्हस्यू धाइबलय् वइ गुकथं ख्वाः ह्याउँया वइगु जुइ। जिमि किजा धकाः सीसातं वइत गुलि अवहेलनाया दृष्टिं वइ पासापिन्सं, वइ च्वय्‌यापिं व क्वय्‌यापिं कर्मचारीसं वइत स्वइगु जुइ। तर जि थथे जुल। जिं थथे याना थुकी दोषी सु? सुयां अप्वः छु? जिं थय्‌क यय्‌कं थथे यानागु ला? थथे जुयागु ला? थ्व रहस्य सुनानं सीकेगु प्रयत्न छाय् मयाःगु? सुके थौं थुलि नैतिक साहस दु? थौं थन थःगु नैतिकता ममिसे म्वानाच्वंपिं सुं छम्ह दु ला? सकसिया जि नं छम्ह सिक्क धं दुम्ह जूसा सुनानं छुं धाइ मखु। भाःतं क्वय् पाः तयाः तले ल्यवः कयाच्वंसां सुनानं चुइँक नं नवाइ मखु। थौं जि थें ज्याःम्ह रूप मदये धुंकूम्ह, जीवन मदये धुंकूम्ह, म्हिगः तक छपय् नयेत जीवनया व्यापार यानाच्वंम्ह मिसायात कयाः समाजया न्ह्यःने ल्वाये फुम्ह सु दु? छम्ह निम्ह संवेदनाया थल ज्वनाः जिथाय् वल, तर थःगु स्वार्थ सिद्ध यायेत अवश्य नं जिगु रूप व यौवन मखु, जिगु जीवनया बाखनं। इमिगु हार्दिक संवेदना जक जि थें ज्याःम्ह मिसायात मगाः धकाः इमिसं मस्यूगु खइ मखु। स्यूसां बुझपज्या याइ धकाः। थज्याःपिं आदर्शवादी, यथार्थवादीतय्‌गु ज्या हे छु? चिचि नयेथाय् नं थ्याः, पापा नयेथाय् नं थ्याः, नाना बिचाः यानाः जि झ्यालय् वना। झ्यालय् थें जक थ्यन, सुं तलं क्वहां वल। जिं सु धकाः स्वः नं मस्वया, अन सु धकाः नं मन्यना। क्वहां वंम्ह मनू तलं क्वहां वयाः कुने वंगु ताये मदु। अले जिं अनुमान याना, जितः छुं खँ धायेत किजा क्वहां वःगु जुइ, तर दुहां वयाः जितः धायेगु साहस याये मफयाच्वन। जिं नं किजाया गुलिसम्म जिगु प्रति थःसिकं थजिया व आदरया भावना दइ स्वये धकाः मन तुनाः जिं छुं मस्यू पहः यानाः पिने तुं स्वयाच्वना। अय्‌ला जिगु दुने मिखां ल्यूने स्वयाच्वंगु खः। 15 मिनेट हे जिमि किजा पिने दनाच्वन जुइमाः, मनय् छगू भयानक संघर्ष ज्वना। कालतं धाःगु खँ, थःके वःगु खँ जितः धाये ला मधाये ला द्वन्द्वय् लाना। वं हिम्मत याये मफयाच्वन जुइ, हानं सुरुसुरु थाहां वंगु जिं ताल। जितः थः किजा जिगु प्रति थ्व अदब खनाः मनय् आनन्द जुल। अले छखें किजां जितः खँ धाये मफु खनाः न्हिले नं मास्ति वल। तर खःगु खँ, थःम्हं खः धकाः स्वीकार याये धुंकूगु खँ जितः धाये ग्याये माःगु छु दु का? सकसिया थ्व जिगु प्रति वया सम्मान मखु, थः प्रति थःगु अविश्वास खः। थ्व वया व्यक्तित्वया कमजोरी खः, व ग्याफ्रा खः। थज्याःम्ह मनुखं सुनां खःगु खँ थः ततायात धायेगु हिम्मत याये मफुसा जीवनय् छु जक यानाः नइ? थ्व जीवन गन निरन्तर संघर्ष जुयाच्वन, व अदग जुयाः गथे न्ह्याः वने फइ? जिगु जीवनया एकमात्र आशायात ग्रहणं ज्वं थें ज्वन। थ्व ग्रहणयात गय् यानाः मदय्‌के माले? जिगु जीवन तिमिलय् मोक्ष गय् यानाः प्राप्त जुइ? थ्व न्ह्यसः जिगु न्ह्यःने वल। अबलय् बिचारं मेगु धाः जुल। न्ह्यागु वस्तुया निगू पहलु दइ, छगू भिंगु, छगू मभिंगु, छगू दन्न च्वं, छगू खिउँगु। थथे जितः थःगु खँ धाये धकाः वःम्ह लिचिलाः वन। अवश्य नं छुं भचा जिगु व्यक्तित्व न्ह्यःने अरे जुयाः, तर जि वया प्रति त्याग व बलिदानया कृतज्ञतां नं वया न्ह्यःने वया लँ पनाः दुहां वयेत्यंगु वया पलाः लिचिकेत तुतिजनाः सालाः मयंकूगु खइ मखु। उकिं थ्व वइगु कायरता मखु, मानवता खः, कृतज्ञता खः। व कायर मखुगु नं मखु, व कायर नं खः। तर थुकिं थ्व खँय् मखु, अपितु समाज खनाः ग्यानाः थः कलाःया खँ न्यनेसातं जि नाप ब्यागः च्वनेत बिचाः याःम्ह गुम्ह ततां वया निंतिं छु जक मयात, व नाप च्वनाः समाज नाप, समाजया रूढिबुढि नाप संघर्ष याये फयेमाःगु खः। अले जिगु मतिइ च्वापुं खल, थः किजायात न्ह्याथें लाकेगु न्ह्यागु तर्क याःसां व ग्याफर खः, व कायर खः धइगु प्रमाण जुल। बिचाःया संघर्षय् लालां 9 बजे जुइ धुंकल। ख्वाःसि धक्करव कइबलय् तिनि तुति घाः जूगु लुमन, अले स्याना नं वल। भचा लंकाः ला च्वनाच्वने मजिक हिया नं वल। क्वथय् पिने वनाः धलुमय् छथाय् माखा पिचा कयाः घाः जूथाय् तया। अले ख्वाः सिलेत पिने हितिइ वना, हितिइ नं सुं मदये धुंकल। सुथ न्हापनं हुलका हुल। घःत क्यूलय् च्वनाच्वनीगु लः छकरव कायेत हे ल्वायेमाः, भचा हाले मफुपिं जुल धायेवं ब्वः नं फयाच्वनेमाः। लिबाःगुलिं याउँसे च्वंक ख्वाः सिलाः करव बांलाक बुयाः लः कयाः लिहां वयाच्वनाबलय् मांया मचाबलय्‌या पासा छम्ह नापलात। नापलाये सातं सख्खी जिगु ख्वाःया भावना मनया खँ सीकाः न्यन। नानी म्ह सुख मरु थें च्वं। जिं लिसः बी हे माल। मखु, म्हिगः भचा द्यनागु लिबाःगुलिं थौं सुथ न्हापां दने मफुत। उकिं भचा गय् थें गय् थें जुयाच्वंगु का, म्ह नं भचा झ्यातुसे च्वनाच्वन। छि ला तःल्हाय् दत, थुखे मजाःगु, तले नि झासँ। थौं म्वाःल का, म्ह्याय् मचा बूम्हय्‌सिया भचा म्ह सुख मरु धाःगु स्वः वनेत्यनागु, सुथ न्हापां हे वन धइगु छु याये, नकतिनि ज्यां लित। का नानी, दिसँ धयाः जिमि मांया पासां जितः मांया लुमन्ति बियावन। मां लुमन धायेवं जितः लुमनीगु मामं सीत्यय्‌काः धयावंगु खँ। अले अतीतया खँ लुमंकाः वर्तमानयात स्वयेबलय् थ्वयां अप्वः भविष्यया कल्पना मात्रं जिगु मन काइँया मिना वइगु। तर जिं जक छु यायेगु, जिं जक याना ज्यूसा धकाः। थःम्हं फुति ज्यूथें मयानागु मदु। आः नं किजां थः हे ब्यागः च्वने मधातले जिगु ल्यूने न्ह्यागु हे धाःसां जिं इमित छुं धाः वने मखु। जिं ल्वापुया मि अवश्य नं ग्वाके मखु। इमिसं ग्वाका हःसां जितिं जितले ल्वापुया मि स्यायेत सने। अय्‌नं मि छ्वया वःसा जिगु छु दोष? प्रयत्न यायेगु मनूया धर्म खः, तर परिणाम मनुखं धाःथें हे जुइ धकाः ला सुनानं धाये फइ मखु। थज्याःगु बिचाःया तंगद्राय् मग्न जुयाः जि थः क्वथाय् थ्यन। क्वथा चाय्‌काः सुम्क दुहां वनाः जितः तले वने मास्ति मवं, तले सुं मेपिं म्हमस्यूपिं च्वनाच्वंगु दु थें जिगु मनय् जुयावल। तलेया वातावरण नाप सम्बन्ध मदुगु दँ दँ दये धुंकल थें च्वनावल। सिलः लथिना, अले झ्याः फुक्कं चाय्‌काः बँ पुना। धात्थें मनूया मन धइगु तःधंगु वस्तु जुयाच्वन। मन हिल धायेवं मनया स्वभाव बुद्धि हिलावनीगु, वया संसार, वया जीवन हिलावनीगु जुयाच्वन। जि थःगु मनय् अनेक तनेक खँ लुइकाच्वना। सुं वःगु नं मखु, झ्यालं पिने स्वया। पिने नं सुं म्हस्यूपिं, तले छकः धकाः सःतः खँ ल्हाये वःपिं मदु। प्वाथय् पितिनाः संघर्ष यानाच्वन, जानयात सुनानं न्यं वःगु मखु। सख्खी थुमिसं जितः जिगु अस्तित्वयात ल्वःमंका हे छ्वत ला? बैगलं मनूत क्वहां वःगु, हानं बैगलय् वंगु नं ताये दु, तर जितः सुनानं छुं मधाः। म्वाःल का, भम्चां नं ल्वःमंकल का, तर किजा, भिन्चापिन्सं इमिसं नं थुलि याकनं ल्वःमंका छ्वत ला? थ्वयां अप्वः व मचां सुनां थः कतः धकाः मस्यू, वं नं जितः ल्वःमंका छ्वत ला? थज्याःबलय् जिमि भिन्चा भाजु तीजक क्वथाय् दुहां वयाः थःगु बाल सुलभ जाःगु सलं निनि ज्या याना याये जिल धाल। जिगु अशान्त मनयात थ्व हिस्ता दुम्ह भिन्चाय् थुलि धायेगु हे वरदान जुल। जि जुरुक्क दना वनाः वयात कसिक घय्‌पुनाः चुप्पा नयाः वयात बुयातुं तले वना। किजा व तिमि ला नये सिधय्‌काः क्वथाय् दु, छुं खँ ल्हानाच्वन, बौम्हय्‌सियां म्ह्याय्‌यात ब्वंकाच्वंगु जुइ का। जि नये धुंकाः क्वहां वयातिनिबलय् भम्चां अन याये धाल। जिथें ज्याःम्ह मिसायात छुकिया अन याये माःगु दु, छथें ज्याःम्ह भिंम्ह घरानया मिसा। थथे धायेगु तीव्र इच्छा दुसां म्हुतुं ला म्वाःल जक धयाः सरासर जि थः क्वथाय् वया। क्वथाया नीरवतां जिगु मनया वेदनायात झन जक अप्वः यायेत कुतः याना हल। वातावरणय् ह्वाउँ ह्वाउँ उयाहः थें च्वनावल। तले किजा नं अड्डा वनेत तयार जुयाच्वंगु थें च्वन। वयां न्हापा हे जि पिहां वने धकाः बिचाः याना। असनय् छम्ह पासा दु, मांया पुलांम्ह पासा, जीवनया सुख दुःखयात बांलाक म्हस्यूम्ह पासा। वया जीवन थौं गुलि बांलाये धुंकल, मस्त नं स्वम्ह दु। छम्हय्‌सियां ला थुगुसी छगू पासया जाँच बीगु नं जुयाच्वंगु दु। जि गां न्याये पिहां वनेत्यनाबलय् तिमि ला धुधुक नापलात। जिं खापा त्युतले व सुत्त जितः छुं मधासे नं हे म्वासे क्वहां वन। तर थःगु दुने बिचाःया बाः वयाच्वंबलय् जितः थ्व खँया वास्ता हे मन्त। जि सरासर थः पासाया छेँपाखे वना। न्हापा थें आः जिमि अप्वः वने वये मजुल। मस्यू छु कारणय् वया जितः सतिक मय् याः वा जिं हे तापाका छ्वया हल मस्यू, छाय् छाय् जिमि निम्हय्‌सिया सम्बन्धय् न्हापाया घनिष्ठ मदया वनाच्वंगु जिम्हय्‌सियां मचाःगु मखु। तर जितः पूर्ण विश्वास दु, व छम्हय्‌सियां जिगु अतीत जीवनया ज्ञान दय्‌क नं हेलय् दृष्टिं थौं तक नं स्वःगु मखुनि। सालिक पुलाः न्यायालय न्ह्यःने थ्यंबलय् घण्टाघरं ताङ तिङ हाला हल। 10:30 बजे जूगु जुयाच्वन। कलेजपाखे मस्त ई त्यःगुलिं धमाधम वनाच्वन। जितः यक्कासि थःगु विगत जीवनया छुं खँत लुमन। जि व मां न्ह्याबलें छेँय् असनय् वनेमाःसा तप्यंक मवंसे कलेज जुकाः जमलपाखें वनेगु। कलेजया न्ह्यःनेसं अबलय् पसः दु, गुगु पसः मेगु रूपय् थौं नं दनि। थ्व पसः प्यखेरं कलेजया युवक विद्यार्थीत पुचः पुचः मुनाः चुरोस त्वनाः खँ ल्हानाः हाःहू यानाच्वनीगु। जिपिं खन धायेवं थ्व हाःहू यानाच्वंपिं फुक्कसिया ध्यान जिमिपाखे यन्त्रवत आकर्षित जुइगु। विशेष यानाः जितः ला थुमिसं जि जक ज्यूसा नये हे छ्वये धइथें नं याना स्वइगु। जिं छकः मुसुक न्हिलाबिल धायेवं ला इमि दथुइ सुइत स्वयाः न्हिल धकाः प्रतिस्पर्धा नं जुइगु जुइमाः। छम्ह निम्ह ला जिमि ल्यूल्यू नं वइगु। जिमिसं नं लिफः लिफः स्वयाः न्हिलाः इमिगु साहसयात च्वन्ह्याका बीगु पौरुषयात आह्वान यायेगु। तर थुमि मध्ये सुं नं दरबार सुकालं पुलाः वये मछाः। व हे लँ, व हे कलेज अथें तुं युवक विद्यार्थीत हाःखू यानाः सनाच्वंगु दु। तर इमिसं जितः मस्वः। अथे नं आपालं नं मस्वः। जितः दुःख जुल। जिगु नुगःयात जिगु अतीतया लुमन्तिं भ्वाक्क निर्दयतापूर्वक प्यंकल। अबलय् हे कलेजय् ब्वं वयाच्वंपिं मिस्तय् छपुचलं जिगु मनयात, जिगु मिखायात सालाकाल। छम्ह थें छम्ह बांलाका वःपिं, हाकुगु ख्वालय् पाउडर व क्रिमं बांलाका वःम्ह मिसां चिधी जूसां तज्याःगु लाकां न्ह्याना वःम्ह मिस्त अंग्रेजी भाषां छुं धाल। थुथाय् लाका मिखा चीगःगुलिं चस्मा तयातःम्ह बब हेयरया मिसां इमिगु ध्यान थः ल्हाः अभिनेत्री तालं संकाः थःगु म्हयात भचा पहःबियाः छुं धाल, छगू विशेष दिशापाखे आकर्षित यात। स्वम्हय्सिनं कलेजपाखे स्वःगुलिं जिं नं स्वया। छम्ह बांलाःम्ह नकतिनि ल्याय्म्ह जूम्ह मिसा ख्वाः वःम्ह मनू थःगु आलिशान चालं साइकल गयाः वयाच्वन। न्ह्यःने थ्यनेवं मिस्तय् पुचः सतर्क जुल, फुक्कसियां वयात नमस्ते यात। व पुचलय् छम्ह च्वापुकाः मिसां धाये धाल, जितः ला वं ब्वंकीगु नं बांलाः ताः। मेम्हय्सियां धाल, जिं ला वं ब्वंकीगु थुइ हे मथू, वया ख्वालय् जक स्वयाच्वनीगु, ब्वंकूगु छगः नं न्हाय्पनय् दुहां मवं। इमिसं जितः खन, छकः हर्र न्हिल, जितः गिज्या यानाच्वं थें च्वन। जिगु दुने द्यः हे तं पिहां वल। जिं थःत हे धया, न्ह्याक्व हे छिमिसं पाउडर बु, क्रिम बु, सँ दय्कि, अंग्रेजी भाषां खँ ल्हा, तर बांलाःया हैसियतय् जिगु न्ह्यःने छिपिं छुं मखु। आत्मसन्तोष यानाः जि सरासर भोटाहितिपाखे वना। रत्नपुस्तक भण्डारय् विद्यार्थीत सफू न्यानाच्वन, राशनया जाकि बीबलय् थें थन हुल जुयाच्वन। मांया काय् नं अन वयाच्वन ला धकाः स्वया। काय् ला मखु, काय्चा छम्ह ला सफू न्याः वयाच्वंगु जुयाच्वन। वं जितः खन। खनेसाथं पसलं क्वहां वयाः धाल, काकीथाय् झायात्यंगु जुइ, काकी बासित दत मर्सय् झाःगु। जिगु मन भचा खिन्न जुल। जिं थःगु मनोभावनात सुचुकाः न्यना, छाय् वंगु? काकीया किजाया ब्याहा। वयात वया पासां सःतल, पासा नापं वन। जि किंकर्तव्यविमूढ जुयाः भचा अन दनाच्वना। आः गन वनेगु? व हे छेँय्। म्हाः म्हाः, अनसं वने हे मखु। अय्सा गन वनेगु? छुं बिचाः मयासें जि असनय्पाखे स्वयाः वना। असनय् थ्यन। दुवातय् थ्यंबलय् गुगु लँ ज्वनीगु थें च्वन। प्यंगः थां जुकाः सरासर जि स्वयम्भूपाखे वना। अन याकःचा गःचाः हि वना। निबलय् तिनिलय् गःचाः हिलेबलय् तिनि जिगु नुगःयात याउँसे च्वन। त्यानुया वःगुलिं जि सरासर छेँय् वना। भम्चाया छेँज्या सिधय्काः सुज्या यानाच्वन। क्वथाय् दुहां वनाः हानं ल्वःमंगु खँ लुमंके थें जुल। जितः थः खनाः झ्वं कुल। जि थः हे थ्व फुक्कया कारण मखु ला? किजां जितः छुं मधाः। कलाः व भाःतया खँ जुल, थज्याःगु खँ वयाच्वनी। ल्वापु मजूगु छेँ सुया दु धकाः। तर ल्वापु मदय्काः छ्वयेगु व ल्वापुयात साकार यायेगु ला छेँया मनूतय्के हे दु। छुं मयासें भम्चा व किजा नाप खँ मल्हासे च्वन धायेवं मजुइगु ल्वापु नं जुया वइ धकाः बिचाः यानाः कफी तयातःगु धकि ज्वनाः भम्चाथाय् वना। भम्चाय् जिगु थ्व विवादप्रति अवश्य नं आश्चर्य जुल जुइ। जिं फेतुये साथं धाल, तता गन झायागु थें? बाबुचाय् भचा ज्वर वः थें च्वं, अले जिगु मिखा लासाय् थ्यानातःम्ह भिन्चापाखे वन। जिगु मनय् छथुं अशान्ति जुल। जि काचाक्क दनाः भिन्चायात स्वः वना। भम्चां धयावन, जानाया कःसिइ म्हिताच्वंगु छथुं चिलाय् दनाः ख्वयाहल। कःसिइ वनाः स्वइबलय् ख्वाः वचुसे च्वंक ख्वयाच्वन। ख्वख्वं मुसुतल, घ्वार्र घ्वार्र निकः ल्ह्वत। वयां लिपा द्यंम्ह आः तक मदंनि। जिं कपाः थियाः स्वया, मिथें चुइँ चुइँ फु। जितः ग्यानावल। नुगः पीसे च्वनावल। ल्वापु दःगु छेँ गबलें भिं मजू धइगु लुमनावल। छु जूगु छु ल्वय्? जितः ला किजा याकनं वःसा ज्यू थें च्वनावल। भम्चाय् छुं विशेष चिन्ता मदु, तर जितः चिन्ता जूगु कारण खः जिगु मनया शंका, बाबुचा न्ह्यः वय्काच्वंगु मखु, ज्वरं लट्ठ जुयाः बेहोस जुयाच्वंगु खः। किजा वल सके छेँय् मलाः, तर मचा बिरामी जूगुलिं छेँय् दुहां वः। ल्वापु तनावन, हानं न्हापाया वातावरण खने दयावल। जिगु मन प्रसन्न जुयावल। तर थ्व शान्तिया ल्यूने छगू हलचलया सिर्जना जुयाच्वंगु खँ ला मचाया ज्वर मदया वंगुबलय्निसें सिधयावल। कलाः व भाःतया दथुइ हानं मेथाय् च्वं वनेगु खँ जुयावल। बरु न्हापाया सिकं आःया छेँया वातावरण झन भयानक थें च्वनावल। सुयां जिगु वास्ता मदये धुंकल। जिं खँ ल्हाःसां सुनानं बांलाक लिसः मब्यू। छन्हु ला भम्चा नाप भचा बांमलाक हे खँ जुल। जिं नं धयाबिया, जिगु छेँय् च्वनाः जितः घुर्की, गुण धइगु म्हमस्यूपिं। थुकथंनिसें अड्डा वनीम्ह किजां ता, जि वनेत्यल धकाः न्हिं न्हिं थें धयाः मवं। अथे हे तिमिलां नं जितः स्कुल वने न्ह्यः नापलाः मवल। जिके मन्यंसे वन धायेवं मन हे मच्वं, छु तं थें छु तं थें जुइगु धाइम्ह तिमिलां नं जि नाप थज्याःगु उदासीनताया व्यवहार याःबलय् जितः तसकं नुगलय् स्यात, मर्मय् दित। तर जिं नुगलय् स्याकेगु अधिकार हे छु दु धकाः? सु सु, छन्हु निन्हु मखा, थुपिं थ्व छेँय् च्वनी, अले मेथाय् मेगु हे छेँय् वनी। अले थौं जिमि किजा, जिमि भिन्चा कन्हय् सु सु जुइ? थथे बिचाः यानाच्वंबलय् भम्चां ज्यः याना याये जिल धाःवल। जिं छुं मधयाः नापं तुं थाहां वना। जिं भम्चाया ख्वाःपाखे नं मस्वया। तर जितः च्वन, वं जितः तुंक स्वयाच्वन, ज्वय्ज्वय् पियाः स्वयाच्वन। वं नं छुं मधाः। जिं छुं धाइ ला धाइ ला धकाः अवश्य नं वया मतिइ वयाच्वन जुइ। न्ह्यागु हे जूसां जितः जिगु ख्वाःया न्ह्यःने छुं धायेगु साहस वं याइ मखु, याये मफु धकाः जिं बांलाक स्यू। अले जितः थः भम्चा खनाः दया वन, कन्हय् चायावल। जिं बिचाः याना स्वया, जिमि भम्चाय् ला छुं भूल मदु, वइ थासय् जि लाःगु जूसा अवश्य नं जिं नं अथे हे याइगु जुइ, जिमि भम्चां यानाच्वं थें। थुगु प्रकारं भम्चाप्रति जिगु मनय् जिगु भिंगु भावना वयाच्वंबलय् कुने स्वाने सः वल। किजा भाजु जुयाच्वन का। भम्चा क्वहां वन, फाइल छगू त्वःफिगुलिं काः वइ धकाः धाःगु ल्हाः सिलेत दनाच्वंम्हस्यां ताल। जिं करवा कयाः नु स्यू वनेत कौसिपाखे वनेत भान्चां पिहां वनेबलय् कुने क्वथा तिउगु सः व भम्चां किजायात छेँ ज्यूसा थौं हे स्वयाः झासँ, जितः थन ला थज्याःम्ह नाप छन्हु हे च्वने मयल धकाः धाःगु खँ जिगु न्हाय्पनय् दुहां वन। भम्चा खनाः जि कुनकुन तं पिहां वल, तर ल्वायेगु छाय्? गुलि याकनं थुपिं वन, जितः नं ज्यू, जि सरासर कौसि वना। नु सिलाम्हय्सिया मिखा कौसिया देपापाखे, भान्चाय् जवपाखे सिँ, स्यूचा, मोतय्गु बैगःया छखे कुंचाय् वन। अले जिगु मिखा वन स्वंमा, त्यपः, चाइ घःपाखे। यौवन मदयाः उपेक्षित जुयाच्वंपिं वेश्यात थें भुगुलुं च्वनाच्वं थें च्वन। स्वस्वं छः छः थनं मूर्तिमान जुयाः जितः गिजय् याः थें च्वनावल। झन छुं दिं जा नयाच्वंम्ह भौयात ख्याना छ्वइबलय् तिंन्हुया बिस्युं वंबलय् लाना तज्याःगु त्यपं ला वां खनाः भयानक व बीभत्स पहलं ख्वाः स्यंकाः हि स्याये थें यानाः स्वयाच्वन। जिगु मतिइ वल, थ्व वस्तुत जिगु अतीतया इतिहास खः, जिगु यौवनकालया बीभत्सया प्रमाण खः। अले थ्व उगु वस्तु खः, गुकिं यानाः जितः सारा मानवं, समाजं, थःथितिं, थः लाहिया किजा व भिन्चां नं अवहेलनया दृष्टिं स्वयाच्वन। जितः थुथु यानाः बिस्युं वनाच्वन। बिस्युं वनेत सनाच्वन। जितः प्रत्येक वस्तुत नाप क्रोधया भावना वल। जि हिमि चायाः जुरुक्क दना। भम्चां वातां जितः स्वयाच्वन। जिगु तं अले झन अप्वः जुल। पिहां पीये मफुत। जिं स्वंमा त्यपः काकां कौसि वांछ्वया। भम्चां छुं मधाः। जिं बांलाक खन, व छगू बांमलाःगु द्वन्द्वय् लात। वं जितः छुं मधाः। सकसिया वया मतिइ थ्व खँ वल जुइ, जिगु तं स्वंमा व त्यपः नाप मखु, इपिं नाप खः। उकी दथुइ छुं धाल धायेवं वयात जिं छुं धायेत बाकी तइ मखु। व सरासर क्वहां वन, अले जिके शक्ति मदया वः थें च्वन। जिगु ल्हाःतुति शिथिल जुयावन। जिगु मिखा कःसिइ वन। स्वम्ह त्यपुया कुचाकुचाय् जिं माया, ममता व स्नेहया स्रोत खन। जिगु मिखाय् ख्वबि जाय्‌क वल। जिं ब्वाँय् वनाः थ्व कुचातय्‌त घय्‌पुना। थुके जिगु भावुक मनं कल्पनाया सहारा कयाः थःगु अतीत जीवनयात टुक्रा टुक्रा जुयाः नं छम्ह जुइ धुंकूगु थःगु न्हापाया जीवनयात घय्‌पुना काल। निथाय्। मचांनिसें जि बांलाः। म्हितेबलय् पासापिन्सं जितः भम्चा दय्‌कीगु। छु मिसा मचा, छु मिजं मचा, फुक्कसियां जितः पासा दय्‌की यः। मिजं मस्तय् दथुइ ला जि नाप च्वनेत म्हितेत प्रतिस्पर्धा नं मजूगु मखु। अथे हे मिसा मचात थःथवय् जिगु निंतिं मल्वाःगु नं मखु। जि बांलाः, तर जिगु बांलानाः जक थथे प्रतिस्पर्धा व ल्वापु जूगु मखु, जुइमाःगु मखु, जिं लिपा तिनि सिल। जिके सौन्दर्य दु, थ्व स्वयां अप्वः जिके सामाजिक सौन्दर्य नं दयाच्वन। जि त्वाःया छम्ह तःधंम्ह साहुया याकः म्ह्याय्, मांबौया याकः म्ह्याय्, मेपिं मस्त जिसकं 8 दँ क्वय् काय् छम्ह दु। उकिं जितः इमिसं तसकं माया याः। बाःनं ल्हाः तःधिं म्ह्याय् जुयाः ला वा छु कारणय्, भाइचायात सिबय् जितः अप्वः माया याः। अले जिगु मनया इच्छात अपूर्ण धइगु ला गबलें जुया मच्वं। त्वालय् जिमि बाःयात फुक्कसियां नं काजी साहु धाइगु। फुक्कसिनं नं तसकं सम्मानया दृष्टिं स्वयातःगु, अले स्वभावतः जितः नं त्वाःयापिन्सं सम्मानया दृष्टिं स्वया हे वन। तर जि सुख व ऐश्वर्य मुलय् म्हिताच्वनाबलय्‌निसें जितः छु छु थें, मछिं थें मछिं थें, गय् थें गय् थें छगू खँ लिनाच्वंगु खः। जि दँ न्ह्यः बाः पिहां झाइ, जि अनाबलय् नापं लाइ, व नं जितः नापं तयाः नयेमाःगु बाःया बानी मदुगु जूसा छु छु। अले हानं पिहां वनाः दुहां झाइबलय् लिबाये धुंकीगु, जि द्यने धुंकीगु। अले बाः व मांया सुखय् ल्वापु जुयाच्वनीबलय् न्ह्यः हे फिचाक थारा नइगु। कारण जिं मस्यू, मथू। मामं न्ह्याबलें धाइगु, मस्तय् ला ख्वाः स्वयादिसँ, थथे यानाः मस्तय् जीवन छु जुइगु जुइ? बाःनं झर्के जुयाः लिसः बी। कर्मय् च्वयातःगु जुइक छन्हु सी मानिक च्वला जक खः नि। दतले थः यःथें जितः च्वने ब्यु। स्व, जितः आमथे कचकच याइगु मयः। अप्वः कचकच यात धायेवं छं दुःख सी माःसा जिं मस्यू। बाःया सलय् चेतावनीया भाव गाक्क दु, तर थुकिया इसारा गुखे, थ्व खँया ल्यूने छु दु, जिगु मचाबुद्धिं थ्व थुइके फु मखु। मांबौया ल्वापु दथुइ वनेगु जिगु कर्तव्य नं जक मखु। जि हानं न्ह्यः वय्‌केगु कुतलय् ब्वाँय् जुइगु, तर ल्वापुं जिगु न्ह्यःयात जिथाय् वये बी मखु। छन्हुया खँ, न्हिं न्हिं थें बाः दुहां झाःगु मखुनि, मांया ख्वाः ग्यानापुगु व म्हाइपुं बिलिबिलि जायाच्वंगु दु। झन पाजु वयाः जितः मताय्‌क छुं धाःबलय् निसें ला मांया मिखाय् ख्वबि नं जायावल। जितः छकः कतिक घय्‌पुनाः धाल, मस्त, छिमिगु कर्मय् थथे च्वयातःगु। थथे धाःबलय् मांया मिखाय् ख्वबि सुंक क्वज्वःगु मखु, मामं जिं खनी धकाः मखा, तीजक परिचितं ख्वबि हुयाछ्वत। गुलि बजे जुल मस्यू, तर जिगु न्हिं न्हिं द्यनेगु ई सिकं यक्व लिबाये धुंकल। अय्‌नं बाः दुहां मवःनि, मां झ्यालय् फ्यतुनाच्वन, जि न्ह्यः वल। छन्हु न्ह्यः चाये धुंकाः नं मां झ्यालय् न्ह्यलं ब्वनाच्वंगु व बाः मझाःनिगु खनाः जि उदेक चाल। तर छु, जि हानं द्यना। बाःया ततःसकं हालाच्वंगु सलं यानाः जिगु न्ह्यः पिचाल। बाःया सलय् अस्पष्टता अप्वः दु। लिपा तिनि सिल, अय्‌लाखं काय्‌काः बाः चान्हय् दुहां झाःगु, झाःबलय् निसें मां नाप कचकच। मांबाःपिनि स्वयाः जि द्यनाच्वंगु धकाः च्वन। मामं धयाच्वन, अय्‌सा छेँय् हयादिसँ जिगु नि, पिने तयातयेगु हे छाय्? छं स्वये महि धकाः च्वना ला? भचा खँ मिलय् मजुयाः का। बाज्या धकाः वइ का छिथाय्। वं वये धाःसां वइ मामां छ्वया हइ मखु। छिथें थःगु छेँय् यंके धाःपिं गुलि दु गुलि। छिथाय् छ्वया हःसा मेथासं जुइगु आम्दानी फुक्कं झ्वाँय् जुइ का। अले स्व, म्वाःमदुगु हालाच्वने मते। जिं जक वइत हये मफुसा ला हरे। न्ह्याथे धारे, जि साहुकाजि खः, सिल ला? स्वये का, जि जग्गा जक दय्क सुनां यंकी वइत? वये ला सुनानं यंकी मखु धइगु, यंके धाःसां नं मांम्हेसिनं यंके बी मखु। थ्वयां लिपा सुं छम्ह छेँय् हयेगु खँ कयाः बाः व मांया दथुइ सुथय् मजूतले कचकच जुल। गबलें गबलें नं बाःनं मांयात धा हे धाये थें नं ल्हाः ल्ह्वमवःगु जुल। तर बाःनं धायेगु साहस मयाः धाये ला मांया प्रति माया वनाः मामं धाये ज्यूगु मज्यूगु धालं नं मधाः। कन्हय् खुन्हु ज्यना यानाच्वंबलय् मामं बाः नाप फ्यतुनाच्वनाम्ह जितः धाल, "नानी, छं स्यू ला छिमि बाःनं न्हूम्ह मां बांलाःम्ह मां हइगु जुयाच्वंगु दु। जि बुरी जुल हं, जि बांमलाः हं।" "अय्सा बाः, छु जि मयल ला? जि बांमलाः ला?" जिं छुं बिचाः मयासें थःगु भावनाया प्रतिघातय् नवाना। मचाबलय्‌निसें जितः थःगु सौन्दर्य ज्ञानया नाप नापं अभिमान नं दु। बाः जिगु थ्व लिसः न्यनाः हिस्स जुल। जितः सालिकं स्वः थें स्वल। अले भचा झर्के जुयाः मांयात धाल, "मस्तय् न्ह्यःने म्वाःमदुगु छु खँ ल्हानाच्वनागु?" "म्वाःमदुगु खँ? जितः ला छु, थ्व हे मस्तय् निंतिं मखा, नत्रसा जितः वास्ता तयेमाःगु छाय्? 100म्ह हे हयादिसँ।" बाःनं कुनकुन तं पिकाल, जुरुक्क दन। ल्हाः सिलाः क्वथाय् वन, भचा लंकाः क्वथाय् लुकाः ध्याम्म तिमि थनाः पिहां वं उखुन्हु दुहां हे मवः। निन्हु तक ला छेँय् छरु धकाः हे दुस्वः मवः। मां व बाःया दथुइ जूगु थ्व संघर्ष फुक्क जिगु न्ह्यःने छर्लंग जुयावल। जिं थ्व सियावल। बाःया पिने नकतिनि ल्यासे जुइसःम्ह बांलाःम्ह मिसा छम्ह तयातःगु दु। थ्व मिसाया छगू छगू इसाराय् छगू छगू इच्छा पूर्तिया निंतिं ब्वां थःगु धन चागःसरि खर्च यानाच्वंगु दु। थ्व खँया प्रतिक्रिया जितः मेगु कथं जुल। जितः मांया थें बाः खनाः तं पिहां मवः। जितः छुं प्रकारया थःगु, थः परिवारया भविष्य छु जुइ, गय् जुइ धकाः बिचाः धाये ला, चिन्ता धाये ला, छुं नं मवः, मजू। जिं थः बांलाः धकाः बांलाक स्यू। अले जितः इच्छा जुल, जिगु सौन्दर्य प्रभाव जिगु प्रत्येक इच्छा पूर्ण यायेत जिगु इसाराय् मिजंतय्त प्याखं हुइकेगु। तर लिपा जितः थ्व ज्ञान नं जुयावल। थथे यायेत सौन्दर्य जक दयाः नं मगाः, थुलि जक मखु, मेगु वस्तु मदय्कं सौन्दर्य मू हे मदु। व मेगु वस्तु खः यौवन। मानव जीवन बाखंया चरम सीमा, गुगु वस्तुया प्रभावं मनूया जीवन स्यंसां ध्वगिक स्यने फु, भिंसां मेपिन्सं द्वेष, ईर्ष्या व प्रतिस्पर्धा याइकथं हे बिने फु। अले जितः याकनं हे यौवनया घेराय् दुहां वने मास्ति वल। धाये म्वायेक जिगु थज्याःगु मनोभावनां यानाः जिगु शरीरय्, जिगु व्यवहारय् नं अजूगति नकसां परिवर्तन वयां वन। अले सुनानं जितः मचा थें यानाः छुं धाःसा नुगलय् चोट जुइगु, हानं सुनानं गिजय् याःसा जिगु मानसिक यौवनया मन लय्ताइगु। अवश्य नं जिगु थ्व मनोभावना मथुइक यक्व स्वयां जितः न्हापा थें तुं व्यवहार यानाच्वन, तर जितः अथे मच्वनीगु। अले जितः सुनानं भचा स्वःसां मछाः थें ख्वाः हिं बुला थें जुइगु। जिगु ल्हाः सुनानं ज्वंसां करेन्टं ज्वं थें म्हछम्ह पीसे वइगु। थज्याःबलय् जिमि ब्वाइ छम्ह पासां छन्हु जिगु न्यताः आया धाय्क ज्वनाबिल। वया उमेर भचा गाये धुंकल, खुब खँ सःम्ह, वं जितः न्हापा लिपा नं न्यताः ज्वं। तर उखुन्हु भचा स्याक्क हे ज्वनाबिल। जिगु ख्वबि लःलः धाय्क। वं नं सिल, वं धाल, "नानीया न्यताः ला कपाय् थें नाइसे च्वं का।" व बुराया थ्व खँ जिगु स्याःचाःगु हे तनावन। जि क्वथाय् ब्वाँय् वनाः न्हाय्कनय् थः ख्वाः स्वयाः न्यताः ह्याउँसे च्वनाच्वन, हि हे वः थें च्वंक। जितः थःगु प्रतिरूप खनाः थःथम्हं मनय् हर्ष जुल। थुगु प्रकारं समय न्हापा हे छेँया वातावरणं यानाः जि ल्यासेया पलाखय् न्ह्याः वनाच्वना। तर उमेरं ल्यासे जुइ मत्यःनि, उकिं जि थुखे नं मखु, उखे नं मखु, दथुइ लाःम्ह थें जुल। ल्यासे धाये शरीरं मब्यूनि, मचा धाये मनं मबी धुंकल। 15 दँया उमेरय् सक्के प्रत्येक मिसायाके थ्व भावना वइगु जुइमाः। तर जिके भचा याकनं व ग्यानापुक वल। बाःया व बुराम्ह पासा मदन बाः तले बाः नाप खँ ल्हानाच्वन। जिं नं छुं ज्या मदयाः सुम्क पिहां वना। सुथय्‌सिया 8 ताः हि पासापिं फुक्कं म्हिताच्वंगु। जितः उखुन्हु मिस्त नाप सिकं मिजंत नाप म्हिते हे हावल। जि मिजं मचात च्याम्पटे म्हिताच्वंथाय् वनाः इपिं नाप घ्वात्त घ्वानाः म्हितीगुलिं जितः मनय् सन्तोष जुइगु। अय्‌ला जि न्हापा लिपा नं मिजंत खनाः ग्याःगु मखु, बाःया नामं हे फुक्क ग्याः, दानं दायेगु। थथे म्हिताच्वनाबलय् "का, मुलच्वक ल्वाकि ला?" धाधां भचा हारां ख्वाः वःम्ह मचा छम्हय्‌सिनं टक्कर नय्‌क मुलच्वक च्याम्पटे हइकल। जितः ला ज्वनाच्वने मजिल, हानं थःगु इच्छायात अपूर्ण याना तये मसःम्ह जिं व च्याम्पटे काचाक्क कयाः धया, "थ्व छकः जितः बिले।" "कर्क्या गुलि यानाः मुल ताना हया?" धाधां व मचां च्याम्पटे लाकाः कायेत सन। जितः थुकी मज्जा वल। अले कर्क्यागु छाय् कायेगु धकाः मतिइ वयेवं नं जिं मबीगु स्वयाः अप्वः व मचायात व मिजं मचा नाप ल्वायेगु इच्छा याना। जि दुरुस्त छेँपाखे ब्वाँय् वना। व मचां लिउ वल, लिलाकल। अले जिगु सरबत ज्वन। वं जितः थथे सरबत ज्वंलिसे जिगु ल्हाः म्वय्‌हिकूलिसे जितः यइपुसे च्वनावल। जिगु शरीरयात ला कष्ट अवश्य नं जुल, तर जिगु नुगः झाःसा सिचुसे च्वनावल। जिं ज्यान वंसां व च्याम्पटे त्वःते मखु धकाः बिचाः याना। वं ल्हाः म्वय्‌काः यंकल। मेपिन्सं गुलि वयात बाः यानाः कयाः ख्यात, व ग्याःगु मखु। अले जितः नं तं वल। जिं वया ल्हातिइ हे जि वय्‌क वान्याना बिया। अय्‌या धकाः वं जिगु ल्हाः त्वःतल, तर थुथाय् लाक जितः व खनाः माया वन। वइगु ज्यले धुंकूगु लं, वइगु ज्यामि ल्हाः, तर वइगु ख्वाः, वइगु ख्वाःया भावना, वइगु क्रोध गुगु सुचं मुसुं न्हिला वः थें च्वनावल। गुबलें जितः बांलाक धाः थें च्वन। जिगु च्याम्पटी तुं कयाः जितः तुं हि वय्‌क वान्याना बीम्ह छन्त जिं माफ याना, छाय्‌कि छ छम्ह मिसा मचा खः, मिजं मचा मखु। अले जि वइगु च्याम्पटी वयात तुं बिब्यूं धया, ना छंगु च्याम्पटी। वं च्याम्पटी काल, यां कयाः पौ पुइक वांछ्वयाबिल, सरासर लँ लिनावन। जि वातां स्वयाच्वना। थज्याःबलय् मदन बाः छेँनं पिहां झाल। जितः भचा अव्यवस्थित खनाः मदन बाःनं न्यनादिल, नानीत छु जुल? सुं नाप ल्वानाच्वं थें च्वं, छाय्? च्याम्पटी कयाः वांछ्वया ब्यूगु जितः अवहेलना याःगु अवश्य नं खः धकाः मतिइ लुयाच्वंगुलिं जिं भचा झर्के जुयाः धया, वय्‌कः व सुकुचा का, बुलाचा दाइबरया काय्‌नं मुलु च्वक च्याम्पटी जितः ति धकाः धयां मब्यू का। मदन बाःया छिरिबिरिगु ग्वाय् फुइँक यानाः न्हिल। मदन बाःनं धाल, का, नानीत मुलु च्वकाः ह्याउँगु लालचा, वाउँगु लालचा, रंग रंगया च्याम्पटी गन्याःगु माः जिथाय् छेँय् झासँ धाःगु बिया हये, आः हे झासँ। मदन बाःयात जिं छुं लिसः मबिया। मदन बाःया छेँय् वनाः किसिम किसिमया च्याम्पटी कयाः हयाः पासापिनि न्ह्यःने फुइँ त्वःते मास्ति वःगु खँ ल्हानां ब्याःगु मखु। तर बाःया घय्‌म्ह न्यंसि वन धायेवं बाः सिक्क तं चाइ। हानं न्ह्यागु हे जूसां जि अना यायेबलय् बाःया जितः नापं मतसे मगाः। मदन बाःनं जिगु मनया खँ, मनया दुने जुयाच्वंगु संघर्ष, जिगु ख्वाःया भावना थुइका काल जुइमाः। मदन बाःनं धाल, नानी, बाःनं ब्वःबी धकाः ग्याः थें च्वं। मदन बाःथाय् वनाः नानीत बाःनं छुं धाइ मखु। मदन बाःनाप जि सुम्क वना। जितः ला वने मास्ति वयाच्वंगु, किसिम किसिमया च्याम्पटिं जितः चुम्बक थें सालाच्वंगु। मदन बाःया नं जितः थःगु छेँय् यंके दुगुलिं तसकं लय्‌ताः थें च्वं। मदन बाःया छेँय् बाज्या वःम्ह कलाः त्वःताः सुं मदु। काय् निम्ह दु, तर चिरिमां हे न्हापाया ब्यागः च्वने धुंकूपिं। मदन बाःया कलाः नाप जि छेँय् न्ह्यःने च्वनाच्वंगु हिसि वः दुगु क्यबय् च्वनाः खँ ल्हानाच्वना। मदन बाः जितः च्याम्पटी बिज्याः तलय् काः वन। मदन बाःया कलातं जिके जिमि छेँय् खँ न्यनेकने यात। न्यन, बाः व मांया ल्वापु जू ला वा, निम्हतिं पु तसकं मिलय् जू। जि मां यः कि बाः यः, जि अप्वः सुया यः, मांया कि बाःया? जि व जिमि किजा निम्हय् गुम्ह बाःया अप्वः यः, गुम्ह मांया अप्वः यः? थुकथं मदन बाःया कलातं जिमि छेँय् दुःख जिके लुखा काल। जिं नं खः खः खँ धयाबिया, जितः ला छु धाये ज्यू, छु धाये मज्यू धकाः नं मतिइ वःगु मखु। मदन बाःनं किसिम किसिमया 10गः ति च्याम्पटी बिल। च्याम्पटी काय्‌सातं इमिसं च्वँ च्वँ धाःसां जि छेँपाखे स्वया वया। मदन बाःनं जितः स्वत। जिगु नुगः द्यःयात भचा गरखेस च्वंक, भचा छु छु थें मछिं थें च्वंक। पासापिन्त सगर्व जिं च्याम्पटी क्यना। फुक्कसिया मनय् अवश्य नं लालच जुल जुइमाः। जितः सुनानं जिगु च्याम्पटी खनाः लोभ यानाच्वन धकाः सिल धायेवं झन आनन्द जुइगु। तलय् वनाः जा थियाच्वंम्ह मांयात मदन बाःनं बियाहःगु धकाः च्याम्पटी लय्‌लय्‌तायाः क्यना। मांम्हं झसंक तं पिकाल। जा थी यानाच्वंम्हय्‌सित जासि भ्वाक्क दिकाः च्याम्पटी फुक्क फात्तफुत्त सागलय् वांछ्वयाबिल। जिगु ला नुगः हे छ्वयावल। मिखाय् ख्वबि छकलं वल। मांम्हं तमं मिखा ग्यानापुक कनाः धाल, आः जक छ गबलें मदन बाःया छेँय् वंगु सिल धाःसा तुति त्वःतलाबी। बौयात जक मखु, म्ह्याय्‌यात नापं जालय् क्यंकेगु सुरु का थुमि। जिं छु स्यू, जि सुकु सुकु क्वकं बाःयाथाय् वना। अवश्य बाःया स्वभावय् न्हापासिकं परिवर्तन वयाच्वन। छेँ, छेँया मनूतय् प्रति वइ नुगलय् थाय् धमाधम कम जुजुं वनाच्वन। तर अय्‌नं जि थ्व बांलाक हे महसुस याना, बाःया न्हापा थें तुं जिगु मिखाय् ख्वबि खन धायेवं थःगु मिखां मि पिहां वय्‌कीगु। बाःनं न्यन, छन्त सुनां छु धाल? पासापिन्सं धयाहल ला? छिमि मामं ब्वःबिल ला? बाःया न्ह्यसः जिं छुं लिसः मबिया। जि झन जक हिकु लना ख्वया। मेपिन्सं छुं याःसा जि धाये म्वाय्‌क हे लिसः बी मखु। मामं ब्वःबिल धायेवं थुकथं हे बाःया खँया लिसः मबीसे ख्वया जक च्वनीगु जिगु स्वभाव स्यूम्ह बाःम्हं जितः नापं ब्वनाः मांयाथाय् वन। मामं जितः खनेसाथं झम्टा यानाः धयादिल, महारानी, छिथाय् चुकरी यायेत थ्यने धुंकल का मखा? छिं हे स्यंकादीगु, मस्तय्‌त अप्वः माया यानाः। छाय्? बाःनं भचा अकमकया जुयाः धयादिल। महारानी, सुके न्यनाः मदन बाःथाय् वंगु? मदन बाःथाय् वनाः छु जुल हे? जिमि पासाथाय् जिमि म्ह्याय् वने मज्यू ला? बाःया थ्व लिसलं मांया क्रोधयात दुगःछिं मलय्‌क च्वछायाबिल। मामं धाल, छिं छाय् छुं मस्यू थें खँ ल्हानाच्वनागु? बौयात जक जालय् क्यंकाः मगाः, म्ह्याय्‌यात नं क्यंकेत्यंगु का, थुल ला छिं? जिं मथू, बाःनं उगु हे तालं लिसः बिल। मांनं छुं धाये न्हापा हे बाःनं धयादिल, म्वाःमदुगु, दुइमदुगु, सुइमदुगु खँ छाय्? जा बुत ला? हुँ ता। मामं सुकू लानाः जितः व बाःयात जा तनाबिल। अबलय् बैगलय् पिने थ्यानातःम्ह भाइचा ख्वयाहल। जि दनाः स्वः वना, भाइचां मू छकः पुलाः हानं न्ह्यः वय्‌कल। मामं जा तनाबिल। बाः व जि निम्हय्‌सियां नयाच्वंबलय् मामं धयादिल, स्वयादिसँ, ब्वना मच्वल धायेवं तुं जि जक मूर्ख ला मखु छु अपाय् च्वं। थ्व भुतुलिइ जक च्वनाः तुं ब्याहा जुयाच्वंम्ह मिसां छु स्यू धकाः बिचाः यानादी मते। जिं छगू छगू दतले खँ स्यू। मदन छाय् थन वइगु? व छाय् छिकपिनि पासा जुयाच्वन? छिं स्वयेबलय् सुनानं मस्यू धकाः च्वन जुइ। थ्व छिगु भूल खः। सुनां मस्यू धकाः? वया बरः तये धुंकूगु छेँय् छिं हे दां पुला बियातिनि मखु ला लिफुना काःगु हं। सुनां मस्यू धकाः वया भिन्चाया रूप जालय् लानाः थौं छि लः थें इमिगु निंतिं थःगु धन ह्वला जुल। सुनां मस्यू, व मदन बाःया कलातं हे दक्वसिबय् न्हापां छितः थः ल्यासेम्ह भिन्चा कय्‌चाय्‌का ब्यू। व मिसा पिने स्वयेबलय् धाःसा गपाय्‌सकं भिं थें च्वं, खँ ल्हानाबीबलय् गपाय्‌सकं नाइसे यइपुसे च्वं। तर दुने दुने ला व गःकिम्ह धकाः जुयाच्वन। थज्याःपिं जुयाः मखा, काय्‌पिन्सं नं वास्ता मयाःगु। मामं थज्याःगु खँ व नं जिगु न्ह्यःने बाःयात न्यंकूबलय् जि ला बाः तं चायाच्वनी धकाः ग्याग्यां बाःया ख्वाःपाखे स्वया। तर बाः तं मचाः। भचा मछिं थें मछिं थें ख्वाः ज्यनाः मुसु मुसु न्हिलाः ज्यःना यानाच्वन। थःगु प्रहारयात थुकथं विफल यायेत कुतः याःगु खनाः मांया ला गय् याये गय् याये जुल। तर लिपा भचा झुके जुयाः धाल, मखुसा मखु धयादिसँ, छु न्हिलाच्वनादीगु व? बाःनं छुं लिसः बियामदी। मांया नं दिक्क जुल मखा जुइ, मामं नं थ्वयां लिपा छुं मधाः। जितः ला थ्व खँया प्रतिक्रिया जक स्वये मास्ति वयाच्वन। बाःनं जान्हय् सिधय्‌काः दनाः जितः छकः क्वथिक स्वयादिल। नुसिलित करवा काकां जितः धाल, छि मामं धाःगु खँ मखु मखु, फुक्कं खः। जि आदां स्वयाच्वना। बाः नुसिलाः सरासर क्वहां वन। भाइचा ख्वःगुलिं मामं भाइचा कयाः दुरु त्वंकल। जितः ला छुथें छुथें जुयावल। जितः थःगु अस्तित्व याकः जुयावः थें च्वनावल। कन्हय् खुन्हु बाःनं यंकाः जितः छगू स्कुलय् भर्ना यानाबिल। न्हापा नं न्याता दुबलय् छकः स्कुलय् भर्ना जुयागु खः। लिपा खुलाति ब्वने धुंकाः छेँय् हे मास्टर तयाः ब्वंकेगु धकाः स्कुलय् मछ्वः। तर मामं ग्वःकः तालं नं मास्टर तयाब्यूगु मखु, स्कुलय् नं छ्वःगु मखु। जिगु ब्वनेगु विषयय् बाःनं छुं हे वास्ता यानामदी। जितः नं स्कुलय् ब्वं वने यःगु मखु, न्हिच्छि यंकं स्कुलय् च्वनेमाः, जितः धाःसा बानी मदु, आय्‌बुया वइगु। हानं चिधंगु क्लासय् फुक्कं मस्त जिसिकं क्व जूबलय् ला झन जितः ब्वं वने मयल। अय्‌नं ब्वं वनाः छन्हु स्कुल मवने धायेवं बाः तं चायादीगु। बाःया स्वभावय् नं छुं भचा परिवर्तन मवः मखु। बहनी नं टाइमय् दुहां झाइगु, मांयात नं खुब माया व ममताया दृष्टिं स्वयाहल थें च्वं। मांया नं ख्वाः चकं। छुं दिं लिपा बाःयाके न्हापा मभिंगु बानी लिहां वल। छन्हु वःगु ला लिबाः मजू, तर अय्‌लाखं धिचुइकाः थःगु बेहोसीपनयात होशय् ज्वना। थ्वयां कन्हय् खुन्हु दुहां मवये धुंकूम्ह मदन बाः नं हानं खने दय्‌का वल। अले ला न्हापाया चालबाला सुरु जुल। मां व बाःया कचकच, बाःया जामनसितं पिकयाः पिहां झाइगु। लिबाक लिबाक चा ब्यन्त्यय्‌काः अय्‌लाखं काय्‌काः बाः लिहां झाइगु। अले स्कुल वने म्वःमदयाच्वंम्ह जितः नं स्वतन्त्रता दत। जिं स्कुल वनेगु नं त्वःता बिया, बाःया छुं वास्ता दुगु मखु, मांया जिगु वास्ता यायेत नुगलय् थाय् दुगु मखु। जितः आः पिने म्हितः वने मयया वल धाये ला, जिगु ल्यासे जुइत सनाच्वंगु मनं मछ्वः धाये ला। अले छेँय् याकःचा कतांमरि म्हिताच्वनेगु। विशेष यानाः याकःचाया गबलें मिसापाखें, गबलें मिजंपाखें मनू जुयाः भम्चा काः वनेगु ब्याहा यायेगु धकाः म्हिताच्वनेगु। छन्हु थथे कतांमरि म्हिताच्वनेबलय् मदन बाः थ्यंकः झाल। बाः व मां तले कचकच हालाच्वंगुलिं मदन बाः जि म्हिताच्वनेगु बैठकय् दुहां वल। दुहां वय्‌कथं धाल, ग्व, नानी ला गबलें झा नं मझाः। काकिं गुलि लुमंकाच्वंगु नानीत, नानीत धकाः कतांमरि नं न्याना हयातःगु। धात्थें बांलाः, नानी थें च्वं। का, नानीत थौं ला जिं हे नापं ब्वना यंकेगु जुल। मदन बाःथाय् वने ला जिं नं मास्ति मवः मखु, तर मामां वने मते धाःगुलिं वने ग्याः। गुलि न्ह्याइपुसे काकि नाप खँ ल्हायेगु। मदन बाः नं जितः गुलि माया याः, अथे ला बाःया ला व लुसि थें न्याम्ह पासा हे मखा। मामं म्वाः धकाः शंका याना धकाः। जिं मदन बाःयात धया, म्हाः, जि ला वने मखु, बाः नं दाइ का। का, का, मदन बाःथाय् वनेत नं ग्याये माः ला? म्वाःल का, ग्याःसा छिमि बाःयात जिं हे धाये का, बाः गन? जि वनेगु इच्छा उलि प्रबल जुल कि मां व बाः तले कचकच हालाच्वंगु हे ल्वःमन। जि लय्‌तातां तले वनाः बाः लासाय् ग्वारातुलाच्वन, मां झ्यालय् च्वनाः सुकु सुकु ख्वयाच्वन। न्ह्यःनेसं बजां थनातःगु चिलं कुचा कुचा दलाः चताः वनाच्वन। नःखति छकि थ्यनाच्वन। जिगु म्ह जिरिंग जुयावल, मांयात बाःनं दाःगु जुयाच्वन। मां खनाः माया वनेत्यंबलय् कुने मदन बाः वयाच्वंगु दु व मदन बाःया कलातं जिगु निंतिं कतांमरि यानाः छेँय् हयातःगु खँ लुमन। अले जिगु मतिइ मांप्रति घृणाया भाव उत्पन्न जुल। खः नि, छु ले म्वाः मदुगु शंका यानाः हाला जुइम्हय्‌सित थथे हे ला यायेमाः। जि मदन बाःथाय् वने धायेवं तुं छु जुइ अपाय्‌च। जिं मांपाखे ध्यान मब्यूसे मदन बाः कुने झायाच्वन धकाः बाःयात धया। थौं नापलाइ मखु धयाब्यु। बाःया छलय् गजबको कठोरता दु। जि ग्यानाः क्वथां पिहां वये त्यनाबलय् बाःनं भचा नम्र सलं धाल, म्वाःल, जि हे वनाः धाये। बाः दनाः सरासर क्वहां झाल। जि नं ल्यूल्यू वना। बाःनं झर्के जुयादिल, छ छाय् ल्यूल्यू? छुं ज्या मदु ला? कतांमरि म्हिताच्वनागु, कतांमरि काः वइगु का। मदन बाः नाप खँ ल्हाःबलय् बाःया पह हिलावंगु खनाः जि उदेक जुल। छुं हे मजूम्ह थें निम्हय्‌सियां खँ ल्हात। जि न्ह्यःने दुगुलिं ला मस्यू छाय् थें इमि दथुइ उखुन्हु व्यापार सम्बन्धी खँ हे अप्वः जुल। खँया दथुइ मदन बाःनं जितः क्यनाः धाल, मेगु खँ ला जिं वइगु मखु, नानीत नानीया काकिं छकः ब्वना हकि धकाः धाःगु लुमना, छथाय् ज्या वना वइ खतं लखतं लाःगुलिं वइगु का। थौं जिं छकः थःगु छेँय् यंके का, धात्थें मस्त मदुगु छेँ छेँ हे मखु। जिं उत्सुकतापूर्वक बाःपाखे स्वया, बाःनं मुसुं न्हिलाः धाल, छं नं ला थन जक च्वने म्हाइपु जुइ हला, वना वा ले हुँ, यःसा न्हिच्छि हे च्वना वा, बाःया थ्व खँ जितः तसकं यल। मदन बाःया ख्वाःया भावनां नं मदन बाः नं मयः मजू थें च्वं। तले मेगु लं फिना वन ला धकाः मतिइ वल, तर हानं मामं छुं धाइ ला धकाः मदन बाः नाप वना। पिने मथ्यंतले मामं सःति ला सःति ला धयागु भयं नं भौपलखं क्वहां वना। तर मांया मेगु हे दशा जुयाच्वंगु लँ दुच्छि मदन बाः नाप कतांमरिया खँ जक ल्हाना वना। कतांमरि गय् च्वं? गय् च्वं? नानी थें च्वं, मिखा नं नानी थें बांलाः, न्यता नं ह्याउँगु ह्याउँगु धाः। गपाय् धिकः, गपाय् धिकः धकाः नानी अपाय्‌मछि धिकःम्ह कतांमरि गबलें खने खइ मखुनि का। तर सुरुवाः मखु, पर्सि सिनातःम्ह, ल्यासेम्ह धाधां मदन बाःनं जिगु न्यता छकः ज्वन। मदन बाःया छेँय् थ्यन, तर न्हापा वइबलय् थें थौं खापा मचाः। पिने तालं ग्वयातल, छाय् काकिं दुने पिने तालं ग्वयातःगु। दुने क्यबय् थ्यन, काकि मरु, तलय् वना, तलय् छगू क्वथाय् दुहां वना, अन नं काकि मरु। जिं न्यना, काकि ग्व? छ वइ वइ धकाः पियाच्वंच्वं मवःगुलिं थःछेँय् वन जुइ का। अय्‌नं तलय् वनाच्वन ला छकः स्वया वये धयाः मदन बाः नं पिहां वन। जितः धाःसा कतांमरि स्वये हथाय् जुयावल। जिं ठ्याक्क प्यखें मिखा बियाः स्वया, कतांमरि गनं खने मरु। छुं भचा लिपा मदन बाःनं छम्ह बांलाःम्ह तःधिसे च्वंम्ह ल्यासेम्ह कतांमरि ज्वनावल। कतांमरि जिगु न्ह्यःने तयातल। गय् च्वं, यः ला कि मयः? जिं छुं मधया, छु धायेगु? जिं कतांमरि ल्ह्वनाः छकः बांलाक स्वया, मदन बाःनं चकलेट नं बिल, छगू प्वलाः नं नकल। मदन बाःया मिखा नाप जिगु मिखा चूलात, मस्यू छाय् थें जितः भचा ग्याः थें च्वनावल। तर कतांमरिया प्रभावं थ्व भाव मदयावन। मदन बाःनं खँ ल्हानाः थःगु छ्यनं जिगु खम्पाय् दुगुचां चुये थें यात। जितः ला थुकी छु वास्ता, जिं ला चकलेट नतं कतांमरि स्वयाः नाना बिचारय् ब्वाँय् वना। पासापिन्त कतांमरि क्यनेगु सुयां दइ मखु थपाय् धिकःम्ह कतांमरि। जिं च्वाक्क दथुइ अथे हे न्यना, अय्‌सा काकि थौं झाइ मखु ला? मस्यू, छम्ह मनूत धयाछ्वयेगु ला दु, मवःसां छु, मदन बाः द हे दु, मदन बाः मयः ला? जिं थ्व खँय् लिसः बीगु आवश्यक मताःगुलिं मबिया। मदन बाः हानं पिहां झाल। जि दनाः क्वथाय् दुगु वस्तुत स्वया, यक्वसिया यक्व बांलाः। तर जितः छम्ह खाःया द्यःचा तसकं यल। मदन बाः मरि ज्वनाः दुहां वल। जिं नयेत मछाःगु मखु। नये धुंकाः मदन बाःनं धाल, तिंन्हिनय् छाय् वनेगु? आः भचा ग्वारातु, काकि नं भचा लँ लिहां वइ, भचा च्वँ। बरु अले जिं हे तःवय्‌काः नानेत, बाःनं न्हिच्छि च्वना वा धाःगु द हे दु थें। जिगु उत्साह नं शिथिल जुयाव भचा तान्वया वःगुलिं ग्वारातुले मास्ति वयाच्वंगु। पलंगय् तुं ग्वारातुलाः कतांमरि घय्‌पुना। मदन बाःनं गुलि ज्यां तुं मचा धकाः जिगु म्हगलय् ल्हाः तल। ल्हाः जिगु जन्हुपाखे वन, अले न्यता छकः ज्वन। जितः नं तं पिहां वल। जिं मदन बाःया छिरिबिरि ग्वाय् ज्वनाः छकः साला बिया। मदन बाःनं स्याःचाल। मिखाय् ख्वबि तं न्हासय् थ्यन। अय्‌नं वाकः छिचुं मुसुक न्हिलातल। ग्यानामि धइ थ्व हे ला धाधां मदन बाःनं व हे पलंगय् ग्वारातुल। जितः न्ह्यलं तिजिक तिजिक त्वपुया वःबलय् लाक जिं चाल। मदन बाःनं थःगु ल्हातं जिगु छातिइ उसि उसि यानाच्वन। छुं मालाच्वं थें च्वं। जितः तं पिहां वल। स्व मदन बाःया चाला। व पिहां वनाच्वंतले जिं खुयाः कयाः छुं म्हिचाय् सुचुकल जुइ धकाः मखा थय् स्वःगु। जि जुरुक दनाबलय् मदन बाः थारा न्हुल। जिं धया, मदन बाःया स्वयेबलय् जिं खुयाः छुं म्हिचाय् सुचुकल धकाः च्वना मखा। का स्व, जिं खुयाः कयागु मदु धकाः जिं थःगु लंया म्हिचा पुइकाः क्यना। मदन बाःया ख्वाः जिल्ल जुल, तर छुं मधाः। थनं लिपा वःगु न्ह्यः नं बिस्युं वन। मदन बाः नाप ख्याः यानाः गबलें छुं धयाः वं गिज्याय् याइगु, गबलें जिं ब्वाँय् पुयाः वयात हाय्‌केगु। भचा लंकाः मदन बाःया न्ह्यः वल। मदन बाः छकः मू पूबलय् वया तुति जिगु म्हइ द्यन लात। जितः गथे च्वनावल। जि दनाः पलंगं क्वहां वया। मदन बाः नं न्ह्यलं चाल। छाय् न्ह्यः मवः ला? जि ला छेँय् वनेत्यल। छाय् भचा च्वँ ले, जिं हे तःवये धासेंलि कि छन्त म्हाइपुल ला कि छु धाधां दनावल। वया ख्वाः भाव खनाः जितः ग्यानावल। जितः व क्वथां बिस्युं वये मास्ति वल। मदन बाःनं जितः कतिक घय्‌पुनाः चुप्पा नल। अले जितः झन झन ग्यानावल। 12 दइ मचां बल्ल अले तिनि मदन बाःया फुक्क व्यवहारया इसारा थुल। थ्व घटनां जिगु जीवनय् न्हूगु मोड हयाबिल। मदन बाःप्रति माया क्रोधया कारण थुयावल। छगू ग्यानापुगु घृणाया भावना मनय् लुयावल। अले जिं माया व ममताया साकार मूर्ति भाःपाः तइम्ह बौ खनाः नापं घृणा जुयावल। मांप्रति जिगु दुने सहानुभूतिया भावना दनावल। जिं मांयात न्ह्यागु ज्या यानाः फुक्क सहायता बीगु याना हया। जिमिगु छेँ धमाधम स्यनावन। जि धमाधम शरीर व मनं नं यौवनया संसारय् दुहां वन। मांया जीवनय् न्हिलिगु सिकं ख्वयेगु अप्वः जुयावन। बाःया स्वास्थ्य नं न्हियान्हिथं स्यनावं वन। 14 दँया बैसय् थ्यंसेंलि मदन बाःया खँ लुमनावल, थुयावल। तर जितः मस्यू छाय् थें छाय् थें छुं छुं न्हापा घृणाया भाव मवः। अवश्य नं भचा गय् थें गय् थें च्वनीगु। गबलें यः थें, गबलें मयः थें च्वनीगु। गबलें गबलें नं मदन बाः छकः नापलाये मास्ति वइगु। मानसिक अवस्था थुकथं अस्थिर जुयाच्वंबलय् छन्हु बाःयात मदन बाःया भिन्चाथाय् वइपिं मेपिं मिजंतय्‌सं सिक्क दायाहल। स्यने धुंकूगु बाःया म्हय् झन थ्व दुगाः तसा च्वंवःबलय् ला जिमित नं साप ग्यासे वल। अले बाःनं मांयात त्वःतावन। सदांया लागि स्यने धुंकूगु जीवन बियाः वासना नाप परिचित जुइत न्ह्यब्वां वनाच्वंम्ह रूपवतीम्ह छम्ह म्ह्याय् बियाः। दुःख याकःचा वये मसः। छेँयात तुतुमं चुइकाच्वंम्ह बौया मृत्यु लिपा जिमिसं थ्व नं सिल, जिमि बाःनं मदन बाःया भिन्चाया वासनाया पासय् लानाः धुकू शून्य याना थके धुंकल। सिये फये 100 ति दां दु। तिसय् नामं छुं हे मदु धाःसां ज्यू, जिमि म्हय् च्वंगु त्वःताः। दु मब्यंतले ला मदन बाःनं छुं मधाः, तर लिपा थ्व नं सी दत कि जिपिं च्वनाच्वनागु छेँ सम्म नं मदन बाःनं बरः कयातःगु जुयाच्वन। जिगु क्यातुगु मगजय् सह याये मफइकथं वाफय् वल वन। तर मांयात गज्याःगु प्रहार जुल जुइ। पिने स्वयेबलय् मांयात छुं मजू थें च्वं। खः नं खः, भाः थें ज्याःम्ह सी धुंकाः मेगुया वास्ता मिसां गनं याये फइ? भाइचा ला छु सी, व बौ धइम्ह हे गथे च्वं धकाः सी मखु। अय्नं मां सुम्क मच्वं, ख्वबि हाय्काः जक थःगु न्हि छ्याना मच्वं। छाय्धाःसा जिमि न्ह्यःने थःगु जीवन निर्वाह यायेगु समस्यां वां खायाः झ्वातां दं वयाच्वंगु दु। साहुति कायेत सुं दुगु मखु, बाःया मृत्यु नापं जःलाखःला व पासापिनिगु स्नेह ममता नं सिनावं वन। जिं मांयात छु सल्लाह बी? नकतिनि यौवनया पिखालखुइ थ्यंकाः जिगु मन न्याकुं न्याकुं कयाः जूगु। अःखः, जिगु यौवन मांया लागि छगू अप्वः चिन्ताया विषय अवश्य नं जुयाच्वन जुइमाः। छाय्कि मामं जितः भचा कुनयाः तःकःमछि च्वंक्वं स्वयाच्वंगु खना। खः नं खः, बिहा मछ्वःनिपिं ल्यासेपिं म्ह्याय्मचात मांबौया निंतिं छगू समस्या खः। गुगु समस्याया समाधान गुलि फत उलि याकनं यायेत प्रत्येक मांबौ हथाय् चायाच्वनी। मदन बाः छम्ह न्ह्याबलें व जुइफु छुं स्वार्थ ज्वनाः। तर जितः थुकी छुं वास्ता मदु। व हे छम्ह जिपिं नाप सुखदुःखया खँल्हाबल्हा यायेत वइगु। जिमित सल्लाह नं बीगु, हानं वया व्यवहारय् नं छुं परिवर्तन वःगु मखु। जुइफु थ्व वया व्यापारी बुद्धिया चातुर्य। थः ला हइ थें वं जिमिगु दुःख तंकेत सना मच्वंगु नं मखु, तर बाःया लत्ति सिधये धुंसेंलि वया जि नाप व्यवहार पाना वन। अय् धकाः छुं विशेष याःगु मखु। तर जि याकःचा लाइबलय् जिगु ल्हाः, जिगु म्ह भचा चिकुपलं कतिक ज्वना काइ। गबलें गबलें खं थें मखं थें यानाः जिगु मन पीसि पीसि च्वंक खँ ल्हानाः जिगु म्हय् बांमलाक ल्हाः नं तयाबीगु। मदन बाःया दुने बुया वयाच्वंगु भाव जिं मथूगु मखु। जितः मदन बाःया थ्व पहलं खुसि नं जुइगु, दुःख नं जुइगु। खुसिया कारण खः, छम्ह मनू, छम्ह बौ धायेमाःम्ह मनू जिगु यौवनया जालय् क्यनाच्वंगु दु। छम्ह मनूत जिं कतांमरि थें प्याखं हुइके फइ थें च्वनाच्वंगु दु। जिं मुनं तुनिसाथं जिं थःगु वासनाया पंजः वया निंतिं उला बीसाथं। दुःख थ्व कारणय् जुइगु, मदन बाःनं छाय् जिगु जीवन स्यंकेत सनाच्वंगु? थ्वयां अप्वः छाय् थःगु जीवन स्यंकेत सनाच्वन? छाय्धाःसा जिं स्यू, जिं इच्छा याःसाथं मदन बाःया भिन्चां जिमि बौयात ध्वगिक स्यंकू थें जिं नं मदन बाःयात स्यंके फु। थज्याःगु बिचारं मात्रं जिगु मन चिचि मिना वइगु, थारक थारक न्हुइगु, अले गबलें गबलें धाःसा इति इति न्हिलेमास्ति वइगु मदन बाःया थ्व पहः खनाः। तर मदन बाःनं तछ्यानाः छुं याये मछाः, छुं धाये मछाः। मदन बाःनं जि नाप याइगु व्यवहारय् जिगु नकतिनि ल्यासे जुजुं वःगु म्ह आनन्द कयाः हे च्वन। म्हया इच्छा ला झन झन च्वन्ह्यानावं वयाच्वन, तर मदन बाःनं थुलि अप्वः छुं यायेगु हिम्मत याये मफु। सख्य वया व्यवहारया जिगु उपरय् छु प्रतिक्रिया जुयाच्वन, वं थुइके मफु। उकिं व कायर जुयाच्वन, व ग्यानाच्वन। धात्थें प्रत्येक कामुक प्रेमी थथे हे कायर जुइगु, थथे हे ग्याःपहः व चिकुपहलं यानाः थुखे नं मलाः, उखे नं मलाः जुयाच्वनीगु। मखुसा मदन बाःया ग्यायेमाःगु छाय्? मदन बाःया थज्याःगु पहः मामं मसीमाःगु मखु। गुम्ह मिसां मदन बाःया यक्वसिनं यक्व खँ स्यू। व मिसां थुलि ला अन्दाज यानाच्वंगु हे दयेमाः। अले प्रतिहिंसाया भावना म्हुतुइ धौ पिनाः सुम्क स्वयाच्वंगु जुइमाः। छाय्धाःसा जिं बांलाक लुमंका तयागु दु, मामं तःकःमछि मदन बाः वल धायेवं वं छुं ज्या मदुसां लिमलाः फमलाः मदन बाः व जितः याकःचा याकःचा त्वःता थकीगु। थज्याःबलय् जितः मदन बाः खनाः माया वनीगु, कन्ना वनीगु। मां पिहां वनेसाथं मदन बाःनं लुखा पाखे स्वयाः ल्हाः ब्वब्वसि याइगु, वया ख्वालय् हथाय् चाःपाः वइगु। मिखां वासना पिहां वयाच्वनीगु, कपालय् चःति हाय्काच्वनीगु। ति जक जितः जिगु मनोभावनायात बिचाः यायां लिक्क फ्यतू वइगु। ग्याग्यां खेँ खेँ जिगु म्हय् स्पर्श याइगु। भतिचालं छुं सः वयेसाथं थारक न्हुयाः मि पूम्ह थें थःगु ल्हाः लिकाइगु। जिं धाःसा थ्व खँय् छुं मस्यू थें वास्ता मयासें खँ ल्हानाच्वनीगु। अले मदन बाः हीमी चाइगु, लुगुलुगु खाइगु। थज्याःबलय् लाक्क मां दुहां वइबलय् वया ख्वाःया भावना खनाः छखें जितः कन्ना वनीगु, छखें न्हिलेमास्ति वइगु, वया ग्याःपहः खनाः। अले छखें तं पिहां वइ, जिगु कामुक वासनायात सन्तोष यायेगु हिम्मत मदुम्हस्यां कर्केगु मिखाय् जक स्यंम्ह थें छाय् यायेत्यंगु जितः? मदन बाःनं जबरजस्ती जिगु म्हयात थःगु कामुक वासनाया तृप्ति साधना दय्केगु कुतः याःगु खने नं जिं विरोध याइ मखु, याये नं फइ मखु। छाय्धाःसा जिगु यौवनं बिलबिल जायाच्वंगु म्ह थुकिया निंतिं चाय्कं वा मचाय्कं मदन बाःया कामुक व्यवहारं यानाः तत्पर जुयाच्वने धुंकूगु दु। थुगु प्रकारं न्हि न्ह्याः वनाच्वंबलय् छन्हु मदन बाःनं थःत प्वःची मफयाः मांया न्ह्यःने जितः बांमलाक कुचुकुचु नकाबिल। मांया ख्वालय् छत्थुं परिवर्तन वल। मदन बाःनं व जि निम्हस्यां मांया ख्वाःया परिवर्तन थुकथं मांया मनया भावनायात मदन बाःनं जितः कुचुकुचु नकूगु ज्यां खिन्न यानाब्यूगु मथूगु मखु। जितः भचा गरखेसि वल। जिं मांया ख्वाः छकः स्वया, मांया मिखाय् खने मदय्क ख्वबि दासि वयाच्वन। तर मदन बाःनं धाःसा 80 लिपा पिकाल, जितः हानं कुचकुच नकल। जितः ला पालेतलंनिसें तं पिहां वल। विरोध धाःसा यायेगु हिम्मत जिं याये मफुत। छकः दास प्रकृतिया शिकार जुइम्ह मनुखं गुबलें सुं न्ह्यःने छ्यं ल्ह्वने मफइ थें छकः मदन बाःया कामुक पहया व्यवहारयात विरोध मयासें सुम्क च्वने धुंम्ह जिं विरोध यायेगु साहस याये मफुत। मनय् दुने वाफय् वय्क हे विरोध याये मास्ति वःसां मामं नं छुं मधाः, गम्भीर जुयाः छुं वास्ता मदुम्ह थें सुम्क च्वनाच्वन। छुं दिं लिपा धकाः सीदत। मां गुखुन्हु छुं मधासे सुम्क च्वनाः गज्याःगु बिचाः यानाच्वंगु। मांया बिचाः गुलि तीव्र गतिं गज्याः गज्याःगु खँ बिचाः यानाः गन थ्यंकः वल। व ला लिपा जिं सिल, गुखुन्हु मामं जितः याकनं बिया छ्वये माल धकाः लतःमाया काकी छन्हु मांयाथाय् वंबलय् धाल। लतःमाया काकीया मिस्तय् समाजय् छगू विशेष थाय् दु। सुयां म्ह्याय्‌मचा मचुल धाःसा, सुयां भम्चा माले मफुत धाःसा, थ्वयां अप्वः सुयात भाःतपिन्थाय् मतसे छ्वया हःसा वा सुयां यःम्ह ब्याहा याये माःसा, पारपाचुके माःसा, मांथाय् माःमाःकथं खँ ल्हानाः मिलय् यानाबी फु। उकिं लतःमाया काकी फुक्कसियां उलि यः, उलि मयः नं जू, छाय्धाःसा खःगु मखुगु खँ ल्हानाः ब्याहा न्याय्का बी माःम्ह हे जुल। तर लतःमाया काकीया थुकी छु दोष? खःगु हे जक खँ ल्हानाः ब्याहा याइपिन्त व माःगु हे मखु। मखुगु खँ ल्हानाः ब्याहा याइगु ला अवश्य नं छखलःयात मखुगु जुइ। गबलें जि त्याइ, गबलें छि त्याइ, गबलें छि द्याःसा गबलें जि द्याइ। त्याइपिं व द्याइपिं ला छि जि खः, लतःमाया काकी मखु। लतःमाया काकी न्हापा ला चिपुचापु सिलाः नया जुइम्ह खः, छेँय् नं सुं मदु। मचाबलय्‌निसें भाःत मदुम्ह। आः ला थथे मिलय् यानाबीगु ज्यां वया गाक्क कमाइ दु, सम्मान दु, भिखा छेँनिसें लाय्‌कू छेँ सम्म। वं ततःधंगु खानदानया इज्जत तःकःमिसे तयाब्यूगु दु। गबलें प्वाथय् दयेधुंगु म्ह्याय्‌मचात याकनं भाःत माला ब्यूसा, गबलें काय्‌मचापिंपाखें प्वाथय् दुपिं भ्वातिं मिसातय्‌त मिजं माला बिया। गबलें गबलें ला मचा नाय्‌के बिया तकं। लतःमाया काकी व मांया दथुइ प्यन्हु बिया छ्वयेगु खँ जुयाच्वंबलय् मदन बाःनं थ्यंकः झाल। मदन बाःनं लतःमाया काकीत व लतःमाया काकीं मदन बाःयात भौ मिखां स्वत। मदन बाः वये साथं लतःमाया काकीं थौं लिपा त हानं वयाः खँ ल्हाः वये धकाः वन। मदन बाःयात मामं जितः बिया छ्वयेगु खँ ल्हात। मदन बाःनं भचा बिचाः यानाः लिसः बिल, का, छितः थुकिया धन्दा छाय् जि दय्कं? जिमि पासाया म्ह्याय् जिमि हे म्ह्याय् मखा। खँ न्यनाच्वनाम्ह जितः न्हिलाफी हे मफुत। छुं क्षणया निंतिं जि झ्याःपाखे वना। हानं तीजक खँ न्यनाबलय् जितः बाःनं व मदन बाःनं म्हस्यूम्ह छम्ह सुब्बाया याकः काय्‌यात बिया छ्वयेगु पक्का तइ थें जुल। छुं ज्या मदुम्ह जि व थ्वयां अप्वः थःगु छेँया सुनिता व विरक्तां चञ्चल जुयाच्वंगु जिगु मनयात प्यन्हु बिया छ्वयेगु मयःगु मखु। थ्वयां अप्वः मदन बाःया न्हिं न्हिंया विवादं यानाः अकोस मकोस जुयाच्वंगु जिगु मनयात सुं ल्याय्म्ह नाप वने दइगु यइगु ला स्वाभाविक हे जुयाच्वन। जितः बिया छ्वयेगु धमाधम जोडजाम जुयावं वन। धात्थें मदन बाःनं थः म्ह्याय्‌यात प्यन्हु बिया छ्वये थें च्वंक ज्या स्वयाच्वन। मदन बाःया थ्व रूप खनाः जितः मदन बाःया प्रति थःके वयाच्वंगु भावना प्रति शंका नं जुल। सकसिया प्रत्येक बुँदय् पहः हे थज्याःगु जुइगु। ल्यासेत नाप भचा कामुक प्रकारं ख्याः यायेगु, विवाद यायेगु थुमिगु स्वभाव हे जुल का। जितः प्यन्हु बिया छ्वयेगु खँ यानाः जिके नं धमाधम परिवर्तन वयाच्वंगु जिं बांलाक हे चाः। जिगु स्वभाव हे न्हापा थें उदासीनता मदये धुंकल। जिगु मन चञ्चल जूलिसे जिगु पिनेया स्वभाव गम्भीर जुया वनाच्वन। मांया प्रति जिगु बिचाः व्यवहार नं पाना वन। जितः थःगु जन्म पूर्ण जुइ थें च्वनावल। आः जि सुयां म्ह्याय् जक मखु, सुयां कलाः नं जुइन, सुयां भम्चा, अले छुं वर्ष लिपा सुयां मां नं। अवश्य नं आः जिगु जीवनया संघर्ष सुरु जुइन। तर थ्व संघर्ष हे जीवनया जीवन खः, अले मानसिक आनन्दं जिगु म्हयात नं श्रृंगार याना यंकल। जिगु सौन्दर्य झन झन खारे जुया वनाच्वन। तर थज्याःबलय् जिगु कल्पनाया संसारय् मलः जूगु ला। जिगु न्ह्याइपुगु संसारया कल्पना कल्पना जक जुयाच्वन, छाय्धाःसा जिमि भाःत जुइम्ह गंलच्वं थी धुंकूम्ह जुयाच्वन। मदन बाःया थःथिति जुयाः मदन बाःनं सीक सीकं जितः थज्याःथाय् प्यन्हु बीत जुयाच्वंगु खँ सियाः मांयाके व जिके मदन बाःप्रति छगू बांमलाःगु भावनाया नाप नापं प्रतिहिंसाया भावनां नं ग्यानापुक थाय् कयाहल। जिगु जीवन स्यंकीगु, जिगु भविष्य बर्बाद यायेगु मदन बाःया षड्यन्त्रं जिं सिकं अप्वः मांया दुगुलिइ स्यात। अले मामं बांमलाक हे ब्वला सायेगु बिचाः यानाच्वन धकाः ला वइगु लिपाया खँ धकाः ला भू सिधय्का हल। थ्व षड्यन्त्रं लिपा जितः प्यन्हु बिया छ्वयेगु ज्या क्वदिइगु स्वाभाविक हे जुल। अय्नं जिं बिचाः यानाथें मदन बाःया जिपिं लिसेया वनेकने छ्वासि धकाः च्वनाः ला झन न्हापायासिकं क्वातुल। जुजुं न्हिनसंनिसें जिमिथाय् वयाच्वनी मदन बाः बहनी लिबाकतले नं उजुं सुं ल्याहां वने उसि चाइगु। भाइचायात मदन बाःनं थः हे काय् थें हेरबिचार यानाच्वंगु जिं मचाःगु मखु। तर छाय् थें मदन बाः व जिगु विवादय् पाना वल। न्ह्याबलें निम्ह जक त्वःता वनी मामं थःपिं निम्ह जक खँ ल्हायेगु स्पष्ट संकेत बियाः जितः कुने क्वथाय् छ्वयेगु जुयावल। तले क्वथाय् विशेष यानाः मदन बाः झाइबलय् जि च्वने हे मखं। थुगु प्रकारं जि कुने जक अप्वः च्वनेगु जुयावल। मांया संसार व जिगु संसारय् विभिन्नता धमाधम अप्वः जुयावन। पासापिं छम्ह निम्ह दुगु म्हाइपुल ताय्वं खँ ल्हायेत, तर इपिं नं बिया छ्वये धुंकल। अले जिगु जीवन जिगु संसारय् शून्यता उपज जुयावल। जि लागिमकि चायाः हिमि चायागु, थः खनाः थःगु भाग्य खनाः तं पिहां वइगु। च्या कपय् वाफय् वइ थें जिगु मनय् वाफय् वइगु। थुकथं थज्याःगु अव्यवस्थित व शिथिलतां जिगु जीवन न्ह्याः वयाच्वन। तसकं म्हाइपुल, उकुस मुकुस धाल, च्वनाच्वने मफुत। छुं ज्या जुइ मदय्क थथे सुम्क च्वने सिकं ला बरु ज्याख्यले मदुगु ज्यासां याये मास्ति वल। ज्याख्यले मजूगु, ज्यालगय् मजूगु नं छुं ज्या मदयाच्वन। अले मांयाके न्यनाः छम्ह पासाथाय् वना। पासा थःछेँय् मरु, भाःतपिनिगु छेँय् तापाःगु मखु। धाइपिन्सं यःथें धायेमा धकाः वइ भाःतपिनिथाय् वना। पासा जि वनेबलय् क्वथाय् च्वनाः सुचय् यानाच्वंगु, भाःतम्ह अड्डां लिहां मवःनि। माजुम्ह तले क्वथाय् रामायण ब्वनाच्वंगु, पासाया क्वथां ताये दु। चिकिचाधंगु परिवार, न्ह्याखेस्वः जीवन दु, आनन्द दु। परिवारया प्रत्येक सदस्य थःथःगु ज्याय् व्यस्त, खःखः मचा छम्ह मदयाः अभाव जुयाच्वन। तर पासा नाप खँ ल्हानाः वइ प्वाथय् दुगु प्यला दुगु नं सीदत। जितः पासाया जीवन खनाः ईर्ष्या जुयावल। पासां जितः नुगलय् स्याक छुं मधाः, तर अय्नं जितः च्वनावल। वं भचा जितः हेला याः थें, जिगु एकांकी जीवनयात हेपय् याः थें, सकसिया मनया भ्रान्ति हे मखा जुल जुइ। पासां थःगु खँया सिलसिला अय्लाय् कयाः मीगु ज्या मज्यू, ज्वने यः धकाः तःकःमछि धाल। जिमिगु खँ नाप स्वापू हे मदुगु खँ जितः भचा गय् थें गय् थें च्वन। झन दना वये त्यनाबलय् पासां जोर बियातल। लबः अप्वः दुसां इज्जतदार मनूतय्सं अय्लाः ज्या याये मज्यू। पासाया खँ बिचाः यायां जि छेँय् थ्यन। खापा गल्लक ग्वयातल। जिं घारघार यानाः सः बिया, सुनानं लिसः मब्यू। क्वँय् जक खवः ग्वयाः पिहां वनेगु जिमिगु चलन मदु। मां अवश्य तले दु, तर मामं छाय् लिसः मब्यू हो? मदन बाः अवश्य नं तले वयाच्वंगु दयेमाः। मदन बाः लिबाक च्वनीगु व मदन बाःया जि नाप व्यापार पाना वःगु, जितः मतसे मदन बाः व मांया खँ जुइगु फुक्क खँ थौंतिनि सीदत। मदन बाः अवश्य तले दु, मांया क्वथाय् दु, मां नं दु। इमिसं जिगु सः ताः। मदन बाः व मां। थज्याःबलय् मामं झ्यालं अन सु धकाः न्यन। मांया भुलःसुलः दंगु सँ व ख्वाः खंबलय् थ्वयां अप्वः थ्व ख्वालय् भचा भयया किपा खंबलय् जिगु दुने वःगु बिचाः पक्का खः धकाः जिगु मनं क्वःछित। मामं खापा चाय्कल, जि दुहां वनेसाथं मामं खापा याकनं याकनं ग्वल। जि ला आश्चर्यचकित जुल। मांया थ्व छु पहः? मां छाय् थथे ग्याःगु, चिकु पहः यानाच्वंगु? जि सरासर मांया क्वथाय् वना, मदन बाः अन मदु। थ्वयां अप्वः क्वथाया वातावरणं धयाच्वन, मां अन च्वनाच्वंगु मखु, बुइगलय् वनाः भुतुलिइ मि च्याः, भुतुलिं फुक्क खँ कनाच्वन। जिं लातां क्यानाः स्वः थें भुतू स्वयाच्वनाबलय् मामं थ्यंकः वल। मामं जिगु प्रश्नसूचक भावनायात फुक्क खँ कनाबिल। कनाबिल, मामं गज्याःगु आर्थिक दबाबय् लानाः अय्लाः कायेगु ज्या छम्ह इज्जतदार परिवारं मयाःगु ज्या यायेमाल। जितः पासाया खँ लुमना वल। अय्सां जिं मस्यूगु खँ पासां स्यूगु जुयाच्वन। जितः थः खनाः मन खिन्न जुल। छखें मांया जिमिगु निंतिं गज्याःगु गज्याःगु ज्या याये मालाच्वन। छखें जि थः छेँ दुनेया खँ छम्ह नं मस्यू, वास्ता मदु। लुखा मचाःनिबलय् मांया प्रति जिके वःगु भावनां ला जितः झन अप्वः आत्मग्लानिया पन्जालय् लाकाबिल। अय्लाः कायेगु ज्या अवश्य याये मज्यू, तर जिपिं मिस्तय्सं मेगु छु ज्या यायेगु? उखुन्हुनिसें जिं नं मांया थ्व ज्याय् सहयोग बिया। पिने अय्लाः यंकीम्ह ला मदन बाः जुयाच्वन, आम्दानी ला गाक्क जू, तर लखं वःगु कमाइ लः थें वने यः धाइगु जिं लुमंकागु मखु। उकिं बचत इकं थः किजायात ब्वंकेगु ज्या थ्व आम्दानीं यायेगु बिचाः याना। किजायात ला मब्वंकुसे जितः गन चित्त बुझे जुइ? बाः दुगुसा गज्याःगु ऐश आरामया मुलय् ब्वलनी मचा, हानं किजा छम्हस्यां जक ब्वना वन धायेवं जिमिगु स्यना वनाच्वंगु छेँ हानं छकः भिना वइ धइगु आशा व विश्वास नं जिके दुने मवःगु मखु। किजायात त्वालय्सं च्वंगु छगू स्कूलय् भर्ना यानाबिया, वयात माःगु सफू हानं त्वाःया सुं मचायासकं कम मजुइक वसः नं तयाबिया। न्हिं न्हिं किजायात स्कूलय् तःवंबलय् जितः छगू तःधंगु सन्तोष जुइगु। थथे हे जिं मांया ख्वालय् प्रसन्नता व सन्तोषया किपा प्याखं हुइगु नं मखंगु मखु। किजायात स्कूलय् तःवनीबलय् थें मांया ख्वालय् छगू गजब प्रकारया तेज प्रज्वलित जुइगु। सकसिया थःगु स्यना वनाच्वंगु जीवन भिना वइगु आशा हे मखु, विश्वास हे। तर जिगु मनया दुने शंकाया गुगु पुसा धमाधम अप्वः जुयां वल। छु जिमि मामं उम्ह मनू नाप थःगु सम्बन्ध दय्केत कुतः यानाच्वन? सुनां जिगु जीवन स्यंकेत बांमलाःगु षड्यन्त्र यात? म्वाःल का, मांयात जिगु जीवन स्यंकीगु वास्ता मदु धाये। तर मामं नं ला मदन बाःयात कम घृणाया मिखां स्वया मच्वंगु मखु। उकिं मां व मदन बाःया दथुइ छुं अज्याःगु सम्बन्ध थ्व ला पत्याः याये बहः मजू। थज्याःबलय् जितः झस्स लुमना वइगु। सुयात अप्वः घृणा याइम्ह मनुखं व मनूया विशेषयात विशेष प्रकारं प्रेम नं याये फु। अले जितः मां व मदन बाःया सम्बन्ध सम्भव हे थें च्वनावल। झन छेँय् वातावरणं सत्य खँयात जिगु न्ह्यःने ख्वः लिकयाः नांगां तयाबिल। जितः न्हापां ला आश्चर्य जुल, तर लिपा जूथें थ्व सम्बन्धया विषयय् बांलाक सीकेगु थुइकेगु उत्सुकता नं मनय् पिजुयावल। छन्हु मामं सकसिया जिगु मनया भावना थुयाः ला मस्यू धाल, छन्त जितः व थ्व छेँयात स्यंकूम्ह व मदनचित ला जिं स्यूक याये हो। धौ भेगः ज्वंकाः फ्वंके मफुसा ला हरे। मांया छगू छगू शब्द पतिकं प्रतिहिंसा दुबिनाच्वंगु जिं मचाःगु मखु। जिमि मांयाके मदन बाःया विरोधय् मि छुयाच्वंगु मदु धकाः जिं गय् धाये। तर मां व मदन बाःया सम्बन्ध झन झन स्पष्ट जुयावल। त्वाःबाःयापिन्सं नं खँ मल्हाःगु मखु, तर लिपा जूलिसे सामसुम जुयावन। भाइचायात नं मामं कुने जिथाय् थ्यने छ्वयाहयेगु यात। मदन बाः तःकःमछि तलय् हे द्यनावनीगु, अय्‌लाखं काय्‌काः तलय् ल्वानाच्वनीगु मस्यूपिं त्वालय् सुं मदये धुंकल। थथे याःबलय् छन्हु बहनी खँ, मांया भचा म्ह सुख मदयाः ग्वारा पुलाच्वंगु। जिं नं भाइचायात क्वथाय् थ्यने हयाः मुलखया खापाय् खवा बियाः थाहां जक वनागु, सुनानं लुखाय् खापा घारघार यात। सः बिल, मदन बाः जूगुलिं जितः मस्यू छाय् थें लिसः नं बी मयल। खापा खं वने नं मास्ति मवल। जिं लिसः नं मबिया, खापा नं खं मवन। क्वथाया खापा गल्लक तिनाः द्यं वनाः मामं सीकाः जितः खापा खं वनेत धयाहल। मंमरु मंमरु जि खापा खं वना। बांलाक चाय्‌के मलाःनिबलय् फसं ह्वास्स नवःगु अय्‌लाःया बास जिगु न्ह्यःने थ्यंक वल। मदन बाःनं जितः जिल्ल जुइक यकासि किचिक ज्वनाबिल। चुरोटया बुलु ज्वलय् जिं मदन बाःया ख्वालय् नांगां म्ह बासनाः न्याकुं कयाः प्याखं हुलाच्वंगु खना। जितः ला म्ह छम्हं क्वाःलखं लुना थें जुल। जिगु हंसं थाय् तःधल, जिगु नुगः द्यः थुर्र खात। मदन बाःया ल्हातं चुरोट कुतुं वन। अज्याःगु खिउँगुलय् नं जिं मदन बाःया ख्वाः व वइगु छगू छगू भावना बांलाक खनाच्वना। मदन बाःनं जितः च्याचक्क चिचिक्क आलिंगनबद्ध यानातल। वइ ख्वाः धमाधम जिगु ख्वाःपाखे न्ह्यज्यानाच्वन। मदन बाःया म्हुतुइ दुने सुयातं न्यायेत न्ह्यचिलाच्वंम्ह सर्प थें मि चुलुचुलु पिकाच्वं थें जितः च्वनावल। जिं थःगु ख्वाः फनक फय्‌का। मदन बाःनं थःगु ल्हाः गबलें थुखे गबलें उखे यंकल। जिं थःत सुमुक्त यायेत सना, तर गन? बासनाया पन्जा झन झन क्वातुतुं वन। जिगु सतितुइ पपू भारभार सनाच्वन। प्यखें स्वयाः ध्वाखा थें चाःगु मुलुखं जितः गिजय् यानाच्वन। जितः साप ग्यासे वल। त्वाःयापिं सुनानं खंसा? मां थज्याःबलय् तलं क्वहां वःसा? तर मदन बाःया थज्याःगु छु वास्ता? अझ गति तालं छुं छेँ लिपा जिं चाल, मदन बाःनं जिमि बौया ला व लुसि थें ज्याःम्ह पासां, जिमि मांयाथाय् चच्छि च्वनावनीम्ह। मनुखं अस्वाभाविक नकसां अज्याःगु थासय् जि नाप, जिगु म्ह नाप प्रेम यानाच्वन। जिं अथे थथे छुं निर्णय याये मलाःनिबलय् मदन बाःनं अभद्र पहलं धाल, जि कन्संनिसें थथे लिबाक वये, छं हे चाय्‌कः वा नि। थज्याःबलय् मां भुनभुन हालाः क्वहां वल। जिं ला का फुत धकाः हे धायेत्यंगु, मामं न्यन, ग्व, सु वः, थपाय् ति छाय्? जि का, नान्चां जि अदेश कयाच्वनाबलय् लुखा चाय्‌का ब्यूगु, ल्हातय् च्वंगु ताःचा कुतुं वंगु, मत छपाः नं मदुगुलिं। मदन बाःया खँ न्हापां सन्तोष जुल, लिपा भय। गनं मामं मत कयाः हःसा? मत मदया धकाः मामं छुं मस्यू। मनय् ला मामं फुक्कं खँ थुइका काइ, सीका काइ। जिगु अव्यवस्थित रूपं व जिगु ग्याःपः, जिगु चिकुपः खनाः ख्वाःया भावना फुक्क खँ कनाबी। मामं मतया छुं खँ ल्हाये न्हापा हे मदन बाःनं का स्व, का स्व, गन्याःथाय् धाधां ताःचा सः पिकयाः मिचाय् तल। मदन बाः व मां खँ ल्हानाः तलय् वन। जिं खापा ग्वया, तर जितः भचा गय् थें छु थें च्वनावल। जि अन्डोलय् लात, छुं छेँ न्हापाया घटना सपना ला मखु ला? तर सपना गय् धाये, पिने खिचां वयाच्वंगु जिं बांलाक हे ताः, तले मां व मदन बाः खँ ल्हानाच्वंगु नं जिं बांलाक ताः। अले छुं छेँ न्हापा जूगु घटना सपना मखु, विपना खः धकाः मतिइ वःलिसे जि थारक थारक न्हुल। अले जि हथाय् हथाय् चायाः थः क्वथाय् वना। मदन बाः बेतालं न्हिला हयाच्वन। जितः मदन बाःया सः मात्रं भयया सञ्चार यानाहल। भाइचा द्यनाच्वंगु खनेसातं जि छकः मू हल। जि याकनं मत स्यना, जितः ला प्यखेरं बाःया मिखां झ्वय् झ्वय् पियाः स्वयाच्वं थें च्वन। धात्थें बाःयात थज्याःगु खं गुलि बांमलाक चोट लाइगु जुइ। तर थ्व ला बाःनं पिना थकूगु पुसाया स्वां हे मखा। थुकी जिगु छु दोष? थज्याःबलय् जिगु म्ह स्यनावल, मनय् उकुस मुकुस तयावल, मदन बाः व मां छु यानाच्वन जुइ? छु मदन बाःनं मांयात नं जितः थें तुं यय्‌की ला? छु मदन बाःनं मांयात नं जितः थें तुं प्रेम याइ ला? थज्याःगु न्ह्यसलं जितः तलय्‌पाखे यन्त्रवत घ्वाना यंकल। छपलापतिं सतर्क जुयाः जि तलय् क्वथाया पिने थ्यंकः वना। खँ ल्हानाच्वंगु छुं सः ताये मल, जिं तीजक क्वँय् पालं स्वया। बँय् सचतन्जा छखे अन्ति धेचुयाः अय्‌लाः वानाच्वन। अले भचा उत्तासं बँय् खालिगु ख्वल्चा ग्वारा तुलाच्वन। मां व मदन बाः खने मदु। लिपा बांलाक स्वयाः मतं चिनाच्वंगु क्वथाया छगू भागपाखे पलंगय् छुं सनाच्वं थें च्वनावल। मदन बाः व मां खःथें मखुथें च्वंगु नं खने दयावल। जितः ला इकुसे च्वनावल। ईर्ष्याया भावं धाये ला घृणाया भावं धाये मस्यू, छु भावं जिके क्रोधया भावना वल। मिखां छुं मखनावल, जि सरासर थःगु क्वथाय् वया। अनं लिपा मदन बाः न्हिं न्हिं भचा लिबाक वइगु। जिं लुखा चाय्‌कः वनीगु, अले मदन बाःनं जि नाप प्रेम याइगु। अले फलत उखे मां नाप मदन बाःया सम्बन्ध ख्वाउँ याः वन। न्हिं न्हिं कचकच अप्वः जुयावल। चिकं फुइ थें च्वंगु देवाया सिकं चिकनं बिलबिल जायाच्वंगु देवा न्ह्याम्हस्यां अप्वः याइ। मदन बाः तलय् वनाः भचा च्वनीगु, छगू ज्या दु, मवंसे मवाः, छं मवः धाइ धकाः तं चाइ धकाः धयावइगु धयाः मदन बाः सरासर जितः छकः दुस्वयाः संकेतया भाषां कन्हय् वये धयावनीगु। मदन बाःया मांप्रति थज्याःगु ख्वाउँप्वाःया कारण मामं थुइकेगु ला छु, अनुमान नं याये मफयाच्वन। मांया ख्वाः धमाधम म्हाइपुया वन। छखे मांया थ्व अवस्था खनाः करुणा चायावल, तर छखें मांया न्ह्यःने थःगु महत्ता खनाः जितः आनन्द वल। अले मचाबलय् थःगु यौवन व रूपया जालय् क्यंकाः थः यःथें मिजंतय्त प्याखं हुइकेगु मौका वल का धकाः मतिइ वल। मांया खँ सुइत कने, सुइत कने जुयाच्वंगु जितः कना हल। मामं थ्व बांलाक हे जितः धाल, मदन बाः अवश्य सुं मेम्ह मिसायाथाय् वनेगु याः थें च्वं। थ्व मिसा सु जुइ? थज्याःगु नाना खँ, शंकाया खँ, मनय् वयाच्वंगु उत्तेजनाया खँ, ईर्ष्याया खँ मामं जितः बिस्तारं पूवंक धाल। मामं छु स्यू, थ्व मिसा सुं मखु, वइया लाहिया म्ह्याय् खः धकाः। गनं मामं थ्व खँ स्यूसा गुलि च्वः जुइ। छखे थज्याःगु बिचाः, छखे जिगु मिसाया नुगः मुसुं न्हिला हल। मां व जिगु संघर्षय् जि त्यानाच्वन, मां ब्वनाच्वन। मांया ईर्ष्या व द्वेष स्यूलिसे मदन बाः नाप प्रेम यायेगु झन झन अप्वः यया वल। गबलें भचा लिपा तायेवं जि न्हापां तुं वनाः छ्यली च्वनाच्वनीगु, गबलें ला झार च्वं वन धकाः नं भचा उखे तक नं वनाः पियाच्वनीगु। मदन बाः जिगु यौवनया अय्‌लाखं लट्ठ जुयाच्वन। मांया वास्ता झन झन मदन बाःयाके मदया वन। छन्हु जि नाप प्रेम यानाः मदन बाः तल्लय् वंबलय् मामं भचा झर्के जुयादिल। थौंकन्हय् थपाय्‌चः लिमलाःगुलिं छुं तःधंगु हे खँ दु थें च्वं। खः, थौंकन्हय् भचा मयासें मज्यूगु ज्या दयाच्वन, नत्र छन्थाय् भचा जक नं मच्वंसे जुइ जितः नं ला यःगु मखु, तर ज्या मदुगु नं ला मज्यू। जिगु बिचारय् थौंकन्हय् भचा मेगु हे किसिमया ज्या नं दु थें च्वं। खः नं खः, न्हूपिनि न्ह्यःने पुलांपिनिगु वास्ता सुनां याइ? मदन बाःया मन अवश्य नं दोधारय् लात जुइमाः। क्वथाय् खापा तिना मतःगुलिं जिं क्वथाय् पिने दनाच्वनाम्हय्‌सिया फुक्क खँ ताः। मदन बाः झुके जुयाः क्वहां वइ धकाः जिं बिचाः याना। हानं छखें बिचाः वल, मामं मदन बाः व जिगु खँ सिया मखा, थथे तप्यंक ध्याचू न्यंकूगु जुइ। जितः नं फुक्क खँ उकिं मखा कंगु जुइ। मामं अवश्य नं फुक्क खँ स्यू, जि व मदन बाः न्हिं न्हिं सुलाः सुलाः प्रेम याइगु। नत्र गबलें शंका यानाः कुने चिवाका मवःगु जुइ। थज्याःबलय् मदन बाः नं भचा न्हिलाः धाःगु ताये दत। थ्व ला मिस्तय् स्वभाव हे जुल नि, छुं भचा जुल कि शंका अपशंका। छ स्यनाः हत्या, जिं थ्व छेँ त्वःताः मेगु छेँय् पलाः तयागु दुसा ज्यां लिमनाः का, मखुसा छं हे छकः वयाः स्वः वा ले। खः का, थ्व ला ज्यां न्यला वःम्ह धकाः यइपुगु खँ ल्हानाः याउँकेगु ला गनं गनं झन म्वाः मदुगु खँ हे कचकच। मदन बाःया खँ न्यनाः जि ला सालिक जुल, गुलि खँ सःम्ह। मामं थज्याःगु खँ छुं बिचाः याये कुतः मयासें सुम्क विश्वास यानाः काल मखा जुइ। थ्वयां लिपा खापा ग्वःगु सः ताये दत। मेगु छुं मताः, अले सृष्टिया विचित्र विधानयात बिचाः यासें थःगु दुनेया न्हिलि मास्ति वय्‌काः द्यं वना। उखुन्हु मदन बाः मांयात सन्तोष बीत धाये अथवा थःत सन्तोष यायेत चच्छि तले हे द्यनावन। मस्यू गबलय् दनावन, जिं छुं मचाः। कन्हय् खुन्हु जि दनावनीबलय् भाइचा पिने म्हितः वनाच्वने धुंकूगु जुयाच्वन। थुखे थथे जुयाच्वंसां भाइचाया ब्वनीगु ज्या थःगु हे गतिं न्ह्याः वनाच्वन, छाय्‌धाःसा अय्‌लाः थाय् थासय् बीगु ज्या मदन बाःनं यानाच्वन। मदन बाःनं थ्व बांलाक स्यू, अय्‌लाः मियाः हे जिमिगु जीवन निर्वाह जुयाच्वन। गबलें गबलें ला जि ग्याना वइगु, मां व जिगु संघर्षय् भाइचाया जीवन स्यनाः ला मवनी ला धकाः। वं छुं स्यूगु मखु, सिनं छु सी? मदन बाःयात वइगु सत्य रूपय् वं गबलें खंगु नं मखु। वइ न्ह्यः वये धुंकीगु खंसां वइत उमेरं हे थज्याःगु खँ थुइकेगु शक्ति मब्यूनि, मथूगु मस्यूगु हे बेस। भाइचा स्कुलय् वने धुंकल। जि थः क्वथाय् च्वनाः सुम्क मि छपु भुनभुन हालाच्वनागु, मां क्वथाय् दुहां वल। मामं वयेसाथं छुं मस्यू पहलं धाल, हुँ, छिमि मदन बाःथाय् छेँय् छकः वना वा, छु यानाच्वन स्वया वा, जिं छ्वया हल धकाः धाये मते। मांया थ्व खँ ला जितः यइपुसे च्वन। जिं समाः यानाः मदन बाःथाय् वना। मदन बाःनं जितः प्रतीक्षा यानाच्वं थें च्वंक पिने क्यबय् वयाच्वन। जितः खनेसाथं धाल, जिं स्यू, थौं छिमि मामं पक्का छन्त छ्वया हइ। छिमि काकीयात नं जिं थःछेँय् छ्वया बिया। मदन बाः व जि तले थाहां वना। कटामरि काः वइबलय् घटना लुमना वल। अले मदन बाःया अबलय् व्यवहारया खँ फुक्क थुया वल। जितः न्हिलि मास्ति वल। फुक्क वये तिनि, पलंग नं वये तिनि। क्वथाय् वनेसाथं मदन बाःनं सुं दुहां वये मजीक बिलगः तयाबिल। न्हापा जूसा मदन बाःया थज्याःगु पह खनाः जिगु मन थरथर काइगु। आः छाय् ग्याइ? ख्वं जुइ धुंकूगु मखा। अले मदन बाःनं जिगु मौन स्वीकृतिं जि नाप प्रेम यात। जि नाप प्रेम याःगुलिं उत्साह व उमंग खंबलय् जितः च्वन। जि कटामरि काः वइबलय् इच्छा मदन बाःया उखुन्हु तिनि पूर्ण जुल। प्रेम याये धुंकाः जितः भचा ग्याना वल। जि हथासं छेँय् वया। मांया उत्सुकतापूर्वक जिगु लँ स्वयाच्वन। जिं धया, मदन बाः ला छेँय् दु, तर खापा पिने तिनातःगुलिं छु यानाच्वंगु, मेपिं सु दु सीके मफु। मामं जिगु खँ न्यनाः बच्छि सन्तोषया सासः ल्हात। थुकथं स्व ला फुत, थ्व स्वलां जिगु जीवनय् वाफय् हयेगु ग्वसाः जिं मचाय्क ग्वया हल। जिगु म्ह थनं लिपा झन झन बमलाना वन। नसा नये मयः, गबलें गबलें इकुसे च्वना वइगु। मामं जिगु थ्व पह फुक्क स्वयाच्वंगु, बिचाः यानाच्वंगु। जि ला प्वाथय् दये धुंकूगु जुयाच्वन। मदन बाःया मचाया मां। थ्व जितः असह्य जुल, जितः ला सिना वने मास्ति जुल। मदन बाःनं थ्व खँ सिया वल। आः मदन बाःया जि मयया वन। न्ह्याबलें तापाक्क जुइगु मामं नं थ्व खँ मस्यू मखु। थ्वयां अप्वः मदन बाः व जिगु सम्बन्ध नं मामं सी धुंकूगु जुयाच्वन। छाय्‌कि छन्हु मदन बाः नं अय्‌लाः च्वंके होशय् च्वनाः नं बेहोसय् यानाः फुक्क खँ कनाबिल। मामं नं बिचाः यात, मदन बाः न्ह्याक्व हे मबीसां त्वःते ज्यूम्ह ला मखु। मामं जितः छुं मधाः, तर मां हे मखा, न्हिं न्हिं चिन्ता यानाः ख्वाः बुरिचा जुयावन। छन्हु मामं मदन बाः वःबलय् ख्वयाः तुति ज्वनाः जितः गनं पय्‌नं बियाछ्वये दःसा ज्यू दु, करजोरी बिन्ति धकाः धाल। मदन बाःया नं थ्व हे मालाच्वंगु मखा जुइ। वं जिगु स्वया बीकाः उखुन्हु जिमि छम्ह पासाया मचा मदुगुलिं मेम्ह ब्याहा याये धकाः हालाच्वंगु खः। वइके छकः न्यना स्वये। मदन बाःया थ्व खँ न्यनाः जितः ला तं पिहां वःगु छु धाये, तर थःगु ल्हाः तःलय् लाये धुंकल, मेगु छुं उपाय मदु। मदन बाःया कलाः जुयाः ला सीसां च्वने यःगु मखु। हानं मदन बाःनं जितः नाला हे काइ मखु, वइ पःस्वरय्। मां नाप जिगु ब्याहाया खँ ल्हानाबलय् धाये जिक्व धया, तर मदन बाः ह्यामि जुयाः मुसुं न्हिलाः जक च्वन। थज्याःबलय् ध्वाइंक 12 बजे जुल। अतीत वर्तमानय् न्ह्यःने सुनां वन। छ्यं झ्यातुसे च्वन, जि सरासर क्वथापाखे वना। क्वथाय् दुहां वनाः खापा क्वयाः झ्याःफुसय् फ्यतुनाः इताः वाना। हानं जितः थःगु अतीतया खुसिं चुइका यंकल। स्वथाः जितः पय्‌नं बियाछ्वत। मदन बाः व मांया अले तिनि चैं नं सासः ल्हात जुइ। फुक्कसिया निंतिं जन्जाल जुयाच्वनाम्ह जि, तर जिगु मनय् धाःसा अशान्ति जुयाच्वन। प्वाथय् दु थ्व खँ जितः हीमि चाय्‌काच्वन। ब्याहाया न्हापा हे थथे जूगु धकाः सिल धायेवं समाजं जितः हिब्वाय्‌चुब्वाय् याइ, जिमि भाःतया हे जि यइ मखु। भाःतं जक मयय्‌कूसा ला जितः छु, तर समाज लुमन धायेवं थारक नइगु। तर लिपा जूलिसे भाःतयाथाय् च्वंलिसे जिगु थ्व भय मदयावन। विशेष यानाः मचा मदयाः ब्याहा याःम्हय्‌सित मचा दइम्ह कलाः दुबलय् जितः छु। समाज देखा जाय्‌काः संघर्ष याये माली का। जिगु थ्व अवस्था थुकिया दोषी नं ला समाज हे खः। उमेरं ला जिमि भाःत बौ हे धाःसां ज्यू, सकसिया न्हापाया कलाःपाखें मचा जक दुसा जि सिकं थँ जुल जुइमाः। सनं छखे भुइयाः नं तुइसे तुइसे च्वने धुंकल। वइ नाप खँ ल्हायेबलय् भाःत नाप मखु, थः सिकं थकालिपिं नाप खँ ल्हानाच्वना थें च्वनीगु। जिमि न्ह्यथु, सुनां जिमि भाःतया जन्म सफल यायेत मस्त बी मफुत, छम्ह बांलाःम्ह मिसा खः। बांलाःया खँ जिसिकं अप्वः मखुसां छुं हालतय् कम नं मखु। जिमि भाःतया तुलनाय् ल्यासे धाःसां ज्यू। उमेरं नं जिमि भाःत सिकं जिमि न्ह्यथु 10 दँ क्वकाली। ब्याहाया छुं दिं लिपा तिनि जितः तसकं म्हाइपुया वल। जितः जीवन पासा मल्वःम्ह लानाच्वन। गनं जि थीसातं करेन्टं थें उन्मादं परिपूर्ण। गन जिमि भाःत जीवन हे मदुम्ह थें न्ह्याबलें वास्यां च्वनीम्ह। जि ला व खनाः दिक्क चायाहल। वं जितः सन्तोषसम्म नं बी मफुत। थ्वयां सिबय् अप्वः जि थें ज्याःम्ह उन्मादिनीयात श्राप छु जुइ? न्ह्याबलें स्व बजां त्वनेमाः, जितः धाःसा बजांया बास हे मयः, वाक् वाक् हे वय्। खँ छुं लाइ मखु, ल्हाःसां वया बुरा प्वः वय्क। तर छु याये, मामं बिया हये धुंकल। मांबौया इच्छा ब्याहा जुइमा धकाः जुयाच्वंगु झीगु समाजय् न्ह्यागुसां सह यानाः काये हे माल। विरोध यायेगु साहस नं जिके मवल। आत्मया साहसं प्वाःया दुने वस्तुया न्ह्यःने छ्यं ल्ह्वनीगु साहस हे याये मफुत। मन मारय् यानाच्वना, कर कापं हे। मेगु सुखया खँ धाःसा भाःतं नं मानय् याः, न्ह्यथुं नं जितः खुब मानय् याः। तर जितः ला थुलि गाःगु मखु, नयेगु जक ला जीवन मखु। जितः मानसिक सन्तोष मदु, जिगु शारीरिक पीडा सुनानं थनाबी फुगु मखु। थुके झन झन ला अप्वः जुयावन। समाजया रंगमञ्चय् जिगु जीवन प्याखं जुइगु ई न्ह्याना वयाच्वन। लिपा जूलिसे जिमि भाःतया प्रति जिगु उदासीनता यानाः व जिथाय् द्यं नं मवल। जितः प्रेम नं याये मवः, प्रेम यायेत ला मेमे दु नि। मचाया प्रेम यायेत मचा दय्केत ब्याहा याना हःगु, मचाया खँ धाःसा जि ला मचा ज्वना हे वइम्ह जुल नि। मचा दःगुलिं मखु ला जितः थज्याःथाय् बियाहःगु। जि मचा बी फुम्ह, व मचा माःम्ह। खःगु हे मखा जुल धायेमाल। जि प्वाथय् दत धकाः जिमि भाःतया मन झन झन प्रसन्न जुयावल। लां गाःलिसे जिगु ख्वालय् ग्याःपहः वल, जिमि भाःतया ख्वालय् आनन्द। थुगु प्रकारं जिगु जीवन भय व आशंकाया संगमय् न्ह्याःवनाच्वंगु खुला दुबलय् मचा दत। काय् बुल। जिमि भाःतया न्हापां आनन्द जुल, तर लिपा ब्याहा यानाः खुला दुबलय् मचा दु धकाः छम्ह निम्हय्सिनं शंकाया दृष्टिं स्वयाब्यूबलय् वया मनय् नं ख्वाउँ तेल। ख्वलय् मचा मदुगु मखु, तर अपाय् धइम्ह मचा। खुलां बूम्हसा म्वाइ हे मखु, हत म्वाःसा झिन्हु म्वाइ का। समाजय् छगू हलचल जुल, मचा बू ब्यंकेगु दिनाच्वन। मचा बुयाः खुन्हु दुखुन्हु मां स्वल, मामं जितः स्वल, जिं मांयात। वया मनया खँ जिं स्यू, जिगु मनया खँ वं स्यू, तर छु यायेगु? बहनी हे जिमि भाःत पिने वनाच्वंगु, न्ह्यथुतले च्वनाच्वंगु। मामं मचा काल, मांया ख्वालय् न्हिलय् किपा खने दत। तर तसकं म्हाइपुगु थ्व किपाय् दानवत भुंकातःगु जिं जाल। जिं थारक न्हुल, जिं मांयाके मचा लाका कयाः याकनं याकनं दुरु त्वंका, तर थ्व दथुइ हे मामं थःगु कर्तव्य याये धुंकल। ख्वंम्ह मचा सुम्क मच्वं मच्वं। मां जि वनेतिल धकाः वन, मचा सुम्क मच्वं, च्वं हे मच्वं, भचा लंकाः भ्वभ्वय् कना वल। जिं ला चिल्लाय् दनाः न्ह्यथुत सःताः ब्वाँय् ब्वाँय् वल। च्वय् यम्ह देवं त्वःफु धकाः धाधां जाकि म्हछम्हं पिकाः झ्यालं पिने ह्वलाबिल। लखं ख्वालय् हाहाः यात। मचा वात वात कनाच्वन। जिगु नुगः भार भार मिनाच्वन। छकः छकः जिगु न्ह्यःने मांया ख्वाः वइगु, छकः छकः मदन भाः। नुगः तज्याइ थें च्वनावल। जिमि भाःत नं थ्यंकः वल। ब्वाँय् ब्वाँय् वयाः स्वत। वं छुं धाये न्ह्यः हे मचां प्राण त्वःतल। जिं ला थ्व दुःख सह याना याये मफुत। जितः ख्वाउँ तिलाः वन। थ्वयां लिपा छुं मचाः। जितः लुमंनि। छकः होशय् वयाः जि चिल्लाय् दनाः हाल, जि मचा, जि प्राण ग्व। थनं लिपा छुं लुमंगु मखु। फुक्कस्यां नं खुलां बुम जुयाः मचा सित धकाः धाल। तर जिं स्यू, मचा जिगु मातृशक्तिया प्रथम स्वां। जि नाप अत्याचार यानाच्वंगु समाजय् म्वानाच्वंम्ह प्रमाण सुनानं स्यानाबिल। जिगु थःगु लोक लालचया निंतिं। व सीगु मखु, वयात स्याःगु खः। गुगु समाजं वयात जन्म बिल, व हे समाजं वयात स्यात, वया हत्या यात। थ्व समाज, थ्व समाजय् छम्ह छम्ह सदस्य हत्यारा खः, ज्यानमारा खः। सुनानं सीकं, सुनानं मसीकं गः कयाच्वन, स्यानाच्वन। मसी गुलि तक जितः थज्याःगु बिचारं लिनाच्वन। लिपा ला जिगु जीवन न्हापा थें तुं न्ह्याना वन। मनं धयाहल, व मचा सीगु हे बेस जुल। भाःत व न्हिथं जितः न्हापाय्‌सिकं दुगंछि अप्वः माया व मतिना याना हल। जिमि भाः छम्ह साहुयाथाय् ज्या वनीम्ह, साहुया छेँय् ज्या स्वइम्ह, छेँयात माःमाःगु सामान न्यानाबीम्ह, छन्हु थ्व हे साहुया ल्याय्म्ह काय् न्हूम्ह काकि स्वः वइ धकाः जिमि भाःत नाप छेँय् वल। न्हिनय्‌सिया ई जि थः क्वथाय् च्वनाच्वनागु निम्हं दुहां वल। साहुया काय्‌यात खनेसातं छगू गजब प्रकारं जिगु मनय् भावना वल। भचा ग्याः थें, भचा यः थें, मस्यू छु थें छु थें। उखुन्हु म्हसीगु समय जुल। साहुया काय् बरोबर व छेँय् वःम्ह जुयाच्वन। जिमि न्ह्यथुं तलय् नं धयाहल, काजि झाः वल ला, तलय् नं छकः झासँ नि। काजि व जिमि भाः तलय् वन। तलय् वने त्यंकाः काजिं जितः स्वयाः फिसिक न्हिल। जिं थ्व न्हिलय् दुने दुगु भाव मस्यू मखु, जितः ला भचा मछिना वल। जिगु मिखा जिमि भाःतपाखे। वइ धाःसा गय् यानाः काजियात खुसि यानाः बक्सिस काये। मेगु छुं वास्ता मरु, दास मनोवृत्तिया शिकार मनूतय्‌सं थ्वयां अप्वः छुं बिचाः याइ मखु, याये फइ हे नं मखु। समय नं मरु, इमिके दुने थज्याःगु खँयात थाय् नं मदु। थनं लिपा काजि जिथाय् बरोबर वइगु। गबलें जि ग्वारा तुलाच्वनीपाखे, गबलें दुने लं जक फिनाः तांन्वयाः झ्यालय् फ्यतुनाच्वनीबलय्, गबलें सँ छ्यनाच्वनीबलय्, न्ह्याबलें जिमि भाःत मदइबलय्। लिपा धकाः जिं सिल, जिमि भाःतयात गनं ज्या छ्वयाः काजि जिथाय् वइगु जुयाच्वन। जितः काजिया स्वभावय् चरित्रय् शंका जुइगु स्वाभाविक जुल। छन्हु ला पाउडर क्रिम हयाः जितः बिब्यू धाल, काकि, जीवन धइगु अमूल्य खः, थ्वयां अप्वः यौवन। गुकी वन धायेवं वये मसः। थज्याःबलय् बांलाका मदीसा मेबलय् गबलय् बांलाकेगु? काजियात थ्व छाय् माल? कृपया यानाः जिथाय् झायेगु कष्ट यानादी मते। थ्व धायेगु प्रबल इच्छा मनय् दासि वःसां नं जिं छुं मधया। धाये मफया वन, धाये मफया वन। जिं वं हयाब्यूगु थ्व प्रथम उपहार स्वीकार यानाः भविष्यय् थुकिं छुं बांमलाक प्रभाव नं जुइ फु धकाः बिचाः याये मफु। थ्व उपहार कयागुलिं काजिया हिम्मत अप्वः जुयावल। छन्हु धाये धाल, काकि थें तिनि सरे मालाः नं लुइके मफुपिं बांलाः मिसा थज्याःम्ह बुराके गय् लात? काकि ला गज्याःथाय् लायेमाःम्ह, काकि ल्हाः स्वयादिसँ, गपाय्‌सकं हिसि दु धाधां काजिं जिगु ल्हाः कामुक पहलं ज्वना काल। जितः ला च्वापुं कल, जिं काचाक्क ल्हाः साला कया। थनं लिपा काजिं जिगु म्हय् नं ख्याःथें निथें यानाः स्पर्श नं याना हल। अले जिं बिचाः याना, थ्व खँ जिं भाःतयात कनाबीमाः, नत्र थुकिया फल बांलाइ मखु। जिं छुं धाये मफु। जिं छुं धाये मफुलिं काजिं जितः मखुगु मभिंगु मिखां धमाधम स्वया हये धुंकल। न्ह्यथुं नं जितः तःकःमछि हे ध्याचू नके धुंकल। उखुन्हु छन्हु जिमि भाःतयात धया, छिकपिनि साहुया काय्‌या पह भचा बांमलाः थें च्वं। छु धयागु? छं छु स्यू? व गज्याःम्ह, जिं मचाबलय्‌निसें वयात म्हस्यू। छिं मचाबलय् धकाः वयात म्हस्यू। थौंकन्हय् ला भचा चाल बांमलाः थें च्वं। जिथाय् वं छुं मभिंगु नियत ज्वनाः वयाच्वंगु ला धइ थें च्वं। छु धया? जिं ला आः वये मते धयाबी, छितः छकः धाये धुन। स्व, म्वाःमदुगु ज्या याये मते। छं काजित अथे धाइ, जितः ज्यां लिकया हइ, अले प्वाः छकः थन तयाः आछु आछु कनी। जोशय् वयाः थःगु मानय् ह्वःब्वइगु ज्या याये मते, भचा होश नं दय्‌कि। भाःतया थ्व लिसलं जिगु आत्माभिमानय् छगू तःधंगु चोट जुल। अय्‌सा थ्व हे मखा जुल, जितः काजिं स्यंकेत स्वःसां छुं धाये मजिल। जितः स्यंकेत सनाच्वंगु वं मस्यूगु नं मखु थें च्वं जुइ फु। वं काजित खुसि यायेत थथे यानाच्वंगु ला? खः नं खः, थः म्ह्याय् व केहेँ बीपिन्सं थः कलाः ला लःल्हायेत गन बाकि तइ? हानं जि ला मचाया निंतिं ब्याहा याना हःम्ह खः। तर जिगु खँ जि यःथें जिं छाय् सह याये? छन्हु जिं काजित मधासे च्वने मफुत धयाबिया। गज्याःम्ह काजि ल्या, मिस्तय् क्वथाय् दुहां झायेत छकः ला सः बीमाः, हानं याकःचा मिस्त दुगु क्वथाय् सुनां छु छु धाः जुइ, भचा ला बिचाः यानादीमाः। जिं काजिया ख्वाः स्वया, वया ख्वाःया उन छत्वां हे हि बुला थें च्वन। जिं ला छुं धाइ ला धकाः च्वनागु, तर वं विनम्र स्वरं धाल, काकिया जि वइ मवःसा वये मखु का धाधां काजि पिहां वन। मस्यू छाय् थें काजि अथे वंगु जितः मयल। तर जिं खःगु याना धकाः मनयात विश्वास याका। थनं लिपा काजि जिथाय् मवः, व हे मवः। जितः भचा काजि मवःगुलिं म्हाइपु थें च्वनावल। क्रिम नं मदये धुंकल। क्रिम बुइगु बानी, क्रिम मबुल धायेवं भचा गय् थें गय् थें जुयाच्वनीगु। काय् छकः वःसा ज्यू थें नं च्वनावल। थज्याःबलय् जिमि बुराम्ह भाःतं जितः सिनेमा क्यने यंकल। जितः आश्चर्य जुल, जिगु सिट नाप च्वनाः स्वयाच्वंम्ह काजी जूबलय् वं मुसुक न्हिलाः मफु मफु न्यन। सिनेमा सुरु जुल, बां हे लाः। थज्याःबलय् हे काजिं तिजक थःगु ल्हाः जिपाखे छ्वयाहल। जिं मचाः थें याना, वं नं कतिक जिगु ल्हाः ज्वनाः थःपाखे सालाकाल। जितः ला फसाः जुल। जि ला दुनुगलंनिसें थुरथुर खानावल। जिं थः भाःतपाखे स्वया। व ला सिनेमा स्वयेगुलिइ मस्त। जिं तिजक थःगु ल्हाः साला कायेत सना, वं त्वःतूगु मखु। थज्याःबलय् मध्यान्तर जुल। वं काचाक्क ल्हाः त्वःतल। काजी पिहां वन। जिमि भाःत नं वइ नाप वन। जि सुम्क अथें तुं फ्यतुनाच्वना। भचा जिमि भाःत व काजी निम्हं दुहां वल। काजिं जितः चकलेट बिल। जिं मकया, काये मछाल। जिमि भाःतं धाल, अले कया। सिनेमा हानं सुरु जुल, तर जिगु ध्यान सिनेमापाखे वंगु मखु, काजी ल्हाःया करामतपाखे जिगु बिचाः ब्वाँय् वनाच्वन। काजिं थःगु ल्हाः कामुक आतुरपनं गबलें ल्यूने गबलें न्ह्यःने तइगु। जितः ला चःति भुसभुस वल, सुनानं खंसा। लिपा जूलिसे काजीया हरकत कम जुयावन। वं थःगु छ्यं जिगु ब्वहलय् दिकाबिल। न्हापां ला जितः गरखेसे च्वन, तर जिगु शरीरय् ला यइपुसे च्वनाच्वन। बुराइ सनसनय् लाःगु शरीरयात नचःम्ह ल्याय्म्हं थ्यूबलय् मयइगु ला छुं कारण हे मदु। सिनेमा सिमधःतले जिपिं थथे हे च्वनाच्वना। सिधय्काः छेँय् वये धयाः काजिं न्यन, सिनेमा गय् च्वं? काजीया थ्व न्ह्यसःया तात्पर्य जिं मथूगु मखु। वं जिगु मनोभावनायात जाँच यानाच्वंगु धकाः जिं बांलाक हे थू। जिं मथूथी यानाः थुइक लिसः बिया, बांलाःम्ह जू। काजीया ख्वाः हिस जुल, जितः माया वन। थुक्क ला बांलाः, तर मथूगु हे यक्व दु, काजिं न्हिल। वं सिल, जिं फुक्क खँ थू धकाः। तर छेँय् थ्यंबलय् जितः काजी खनाः तं नं पिहां वल, थःगु पहः खनाः घृणा जुयावल। जिमि भाःतयात धयाबी धकाः मतिइ वल। धयां छुं फाइदा मदु, वं ला बांलाक मिखा तिसिना काःगु दु। सकि थौं सिनेमा स्वः वनेगु प्रोग्राम दय्कूम्ह काजी थें च्वं। अले जिके मतिइ वल, थ्व बुराइ सिकं ला अप्वः सुकुजिथाय् वंसा ला गुलि ज्यूगु, वं जूसा थज्याःगु खँ सह याइ ला? काजीया ज्यान हे लिकयाबी। जितः छकः खिचां न्याःबलय् अपां कय्कं कय्कं खिचायात झन्डै स्यानाब्यूगु। सुकुचाया लुमन्ति अझ गति तालं उखुन्हु जिके वल। व सुकुचा गन जिं छुं मस्यू, छकः ड्राइभर जुल धकाः धाःगु न्यनागु, लिपा मस्यू गन मर्सय्पाखे वन धाःगु। थज्याःगु खँ मनय् लुया वयाः थः भाःतप्रति छगू भयानक घृणाया भाव जिके वल। थनं लिपा जिं इमित वास्ता मयासें काजी नाप लायेगु याना। बहनी नं लिपक्क जिथाय् च्वनावनीगु, जितः गबलें माल वस्तु गबलें दां नं बीगु। जिमि भाःतया सह याये मजिल। न्ह्यथें नं गनं सह याये फइगु, काजिं इमित वास्ता याःगु मखुत। न्हापा धकाः काजिं जिगु निंतिं इमित माल वस्तु दां बियाजूगु। आः मब्यूबलय् ला इमि तं पिहां वइगु हे जुल। थज्याःबलय् काजी मर्सय् वनेमाल। जिमि भाःतं व न्ह्यथुं थ्व हे मौका लाकाः ज्याखेल यात। इमिसं ला जितः छेँनं पितिना छ्वयेगु ग्वसाः जुल। जिमि न्ह्यथुया ल्याय्म्ह ल्याय्म्हपिं भिन्चापिं सःता तयागु। थ्व भिन्चापिन्सं जितः तःकःमछि हे स्यंकेत सन। सह यानां सह याये मजिल, जिं न्ह्यथुयात बांमलाक हे धयाबिया। झन जितः वेश्या, रन्डी, भाःत दय्कं ल्यवः काइम्ह धकाः धाल। अले जिं व छेँय् च्वनेगु सिकं मच्वनेगु हे बेस धकाः थःछेँय् वयाः मांयात कनाब्याक्क खँ। मामं झीगु कर्म हे थज्याःगु धाल। मांया आर्थिक अवस्था बांमलाच्वने धुंकूगु, मदन बाः मांयाथाय् मवये धुंकूगु, अले धमाधम सरकारं नं ज्वना यंकूगुलिं अय्लाःया ज्या यायेत तसकं ग्यानापुया वये धुंकल। भाइचय् ब्वनेगुलिइ नं फलत स्टिलत वयाच्वने धुंकूगु। थ्व फुक्क समस्या जि थःछेँय् वनेसातं जिगु न्ह्यःने झ्वातां दं वयाच्वंगु खन। मांया म्ह यक्व हे स्यना वने धुंकल। नयेगु समस्यां यानाः, मानसिक चिन्तां यानाः भुतुलिइ मि च्याकू हे थाकया वनाच्वंगु जिं मचाःगु मखु। थ्व समस्याया समाधान गुकथं यायेगु? अथे ला लाबलय् निंतिं जक जूसां जिं काजिं ब्यूगु दामं चले यायेगु बिचाः याना। काजीप्रति जिके कृतज्ञताया भाव वल। भाइचय् सफू न्हूगु माले धुंकल। स्कुलय् वनेत सफू मन्यासें मगाः। सफू न्यात धायेवं थुके भुतुया समस्या जटिल जुयावइगु। भाग्यं च्वयातःगु जुइ धकाः बिचाः यानाः जिं भाइचय्‌त सफू न्यानाः स्कुलय् ब्वंके छ्वया। थुके जितिं जितले म्ह चाय्‌काः छेँय् खर्च चले याना। थथे ज्यंत्यं यानाः बासिति चले जुल। छन्हु भुतुलिइ मि मच्याःगु दिं नं वल। भाइचय्‌त ल्यं पुल्यं नकाः स्कुलय् छ्वया। मांया म्ह सुकू मदु, जिं छु यायेगु? थिंका कायेत पिहां वना, सुनानं बी थें खँ मल्हाः। जिगु मिखां ख्वबि तिके नन। छन्हु फुक्कसियां जिगु विश्वास याइगु, थौं थज्याःगु अविश्वास। धात्थें मनूया विश्वास, आस्था इत्यादि वस्तुतय्‌गु नाप तौलं धनं जुइगु। आः गन वने? उसाँय् मदुम्ह मां स्कुलं ब्वनाः किजा लिहां वल धाःसा हन्च गथे यानाः नके फइ? थज्याःगु बिचाः यायां जि तिनिख्यलय् थ्यन। स्कुलं लिहां वयाच्वंपिं मचात खनाः जितः थः किजा लुमना वल। वं अवश्य जितः मालाच्वन जुइ, वं नयेत मांयात हाय्‌काच्वन जुइ। तिनिख्यलय् छखे छम्ह मिजं, छम्ह मिसा व छम्ह मचा चाःहिला लाच्वन। इमि गुलि यइपुगु जीवन न्ह्यानाच्वन, जितः ला छुं मचाया वल। बिचाःया तन्द्राय् जि बिजुली अड्डापाखे वना। ज्यापुत बुँइ ज्या यानाः म्ये हालाच्वन। तिंख्यःया समानान्तरय् छगू ताःहाकःगु गाचाय् कान्तिपुर शहरय् धइथें फोहोर वां छ्यातल। गनं भौ सीम्ह, गनं खिचा सीम्ह, थज्याःबलय् जितः आश्चर्य जुइक साइकिल दिकाः सुनानं धाल, "काकी, नाप मलाःगु ला ता हे दत हला?" काजित खंबलय् जि झसंक वन। अले जितः थःगु समस्या समाधान जुइगु आशा नं। जिं काजित भाःतपिन्थाय् जूगु खँ व थःगु छेँया अवस्था नं लज्जा मचासे कनाबिया। काजिं गम्भीर जुयाः जिगु खँ न्यनाः धाल, जि दतले छुं धन्दा काये म्वाः। काजि व जि खँ ल्हानाः छेँय् वया। भाइचा छम्ह न्हू मनू खनाः भचा मछाल। मांया स्वास्थ्यलय् झन झन बांमलाः वनाच्वन। काजिं फुक्क खँ थुइकाः जितः 20 तका दां बिया थकल। थनं लिपा काजि जिथाय् बरोबर वइगु, ब्याहा नं मजूनिम्ह, उकिं काजिया जि तसकं यः। समय न्ह्याः वंलिसे जिथाय् रेडियो, बबांलाःगु टेबल, मेच, पलंग थ्यं वल। काजिं थःगु पहलं जितः तयातल। मांया नं छुं धायेगु विरोध मदु। भाइचा मांयाथाय् द्यनीगु, जिगु क्वथाय् परिवर्तन वः थें जिगु जीवनय् परिवर्तन वल। जिगु मनया आनन्द जुयाच्वनीगु, जितः भचा त्वाःबाःयापिन्सं नं मानय् याना हल। काजि पिने तयातःम्ह कलाः धकाः जिगु विषयय् खँ नं ल्हाःगु जिं तःकःमछि ताः। जिके नं काजिं ब्याहा याना काइ धकाः आशा दयावल, तर मांयात याकःचा त्वःता वन धाःसा मनं मधाः। हानं जि मदये धुंकाः भाइचा नं छु जुइ, गय् जुइ धकाः जिं काजिया न्ह्यःने नं ब्याहाया खँ गुबलें न्ह्यः मथना। किजाया खँ जुजुं किजायात ब्वंकेगु जिगु इच्छा खनाः काजिं मास्टर छम्ह नं तयाबिल। मस्यू छु कारणं काजि जिथाय् वयेगु त्वःताबिल। छन्हु मास्टरत धयाहल, मांमाःगु थ्व मास्टरत धयाथकि, छेँयापिं मनूत नाप छुं छगू खँय् कचकच जूगुलिं जि यराकरा जक छन्थाय् वये फइ। धात्थें थ्वयां लिपा काजि जिथाय् निक्वः वल, अले वये मवः। थ्व हे दथुइ मास्टरं जितः मेगु मिखां स्वया हये धुंकूगु जिं मचाःगु मखु। जिं नं लागिमागि चायाः मास्टरत हे थःगु जालय् क्यंकेगु बिचाः याना। मेगु छुं मखुसां भाइचायात ब्वनीगु ज्या ला जुयाच्वनी। छकः ला जितः नं च्वनावल। मास्टरया जि नाप प्रेमय् मदुनिबा थें थःगु वासना सन्तुष्ट यायेगु कामना मदु। अथें तुं काजिं थें थःगु शौक जक यायेगु भावना नं। वं नं स्यू, जिं नं वइत मतिनाया मिखां स्वयाच्वना। जिं ला मस्यूगु मखु, छन्हु भाइचायात ब्वंकाच्वंबलय् जि वइ नाप उखे छुखे यानाः खँ ल्हाना। ब्याहा जुल ला मजुल ला, ब्याहा यायेगु ला मयायेगु ला नाना खँ न्यना। थज्याःगु खँ यानाः जिपिं निम्ह भचा सतिना वन। अय्नं मास्टरया गाम्भीर्य न्ह्यःने जिं छुं धाये ग्याः। वइ थ्व चरित्रं वइप्रति जिके सम्मानया भाव नं वल। छन्हु जिगु जन्मदिं धकाः वइत बहनी भ्वय् सःता। न्हापा ला मदन धकाः अय्लाः मतं, लिपा ला धेधे जुइक मिखा ह्याउँक अय्लाः धुन। भ्वय् नयाः खँ ल्हानाः 9 बजे जुइधुंकल, तले मां व भाइचा द्यने धुंकूगु। मास्टरं अय्लाः सुरय् थें जिगु ल्हाः निक्वः कसिक ज्वनं ज्वन। लिपा ला वं जि नाप अशिष्ट व्यवहार नं याना हल। वइप्रति नुगलय् पिज्याः वयाच्वंगु फुक्क सम्मान धुधु जुयावन। लिपा थ्व मास्टरया अय्सापः खनाः जितः ला घृणा जुया वःगु ला उलि थुलि हे मदु। भविष्यय् छुं बिचाः मदुगुसा व जिगु अतीतय् छुं घटना मजूनिगुसा ख्वालय् थुकलं जक बियाः जिं वइत थःगु क्वथां थःगु छेँय् नं कक्कु तिनाः पितिना छ्वयाबीगु बिचाः वल। वं ला नागं ल्यू थें जितः लिना जुल। लिपा ला जिं अथे धाये मफय्क मत स्यानाः जितः कसिक ज्वनाः काल। छुं बिचाः याये न्हापा थःत वइ आलिंगन पासं मुक्त यायेत बिचाः यानाबलय् मास्टरं जि नाप जिगु म्ह नाप प्रेम याना काल। अंगः घटिं शुद्ध चायाः सुचं बियातन। जिगु मगज विकृत जुया वः थें च्वन। जितः संसार खनाः संसारय् छम्ह छम्ह व्यक्ति खनाः थः खनाः हे विरक्त जुयावल। जितः घृणा जुयावल। अय्सा जि नेवाः कयाः नइम्ह मखु जुल। जि वेश्या मखु ला जुइगु जुल। मत च्याकाः स्वयां क्वथाया वातावरणं जितः थुथु यानाच्वं थें च्वन। मास्टर मस्त जुयाः थः अबुया छेँ थें यानाः जिगु पलंगय् द्यनाच्वन। मास्टर व जिगु सम्बन्ध झन झन अप्वः जुजुं वन। तर जिं वइत प्रेमया स्वच्छ मिखां स्वये मफु। व नाप ह्वनाच्वनेगु धाःसा जितः मयःगु मखु, छाय्धाःसा थ्वया ल्यूने जिगु परिवारया छगू स्वार्थ दु। अले जिपिं बराबर चाःहिउ जुइगु, शहरया पिने वनाः छथाय् गनं फल्चाय् वा सिमा क्वय् च्वनाः लुधंक खँ ल्हानाच्वनेगु। थज्याःगु बानी जिं मास्टरयात प्रेम हे यानाः मखु ला यंका धकाः माले। व नाप चाःहिउगुलिं जितः मज्जा वयाच्वन। निम्हं चाःहिउ वनाच्वनागु शहरं पिने वनाः नं भचा तापाक हे वने धुंकाः जिपिं छगू मसानय् थ्यन। नकतिनि सी उइ सिधय्काः थकूगु, खिचातय्सं अन छुं दइ ला धकाः स्वयाच्वंगु। खुसिया सीसीतं जिपिं खँ ल्हाना वनाच्वना। जिमित ला थ्व संसार हे ल्वःमना वनाच्वन। कलकल सःलिसे न्ह्यानाच्वंगु खुसिचा, प्यखें हिस्ते दुगु कंचात, बुँया दथुं दथुं वनाच्वंगु लः। थज्याःगु न्ह्याइपुसे च्वंगु वातावरणं जिमिगु मन सिच्छि च्वनाः यइपुसे च्वनाच्वन। मास्टरं जिगु ल्हाः छकः कसिक ज्वन। जितः नं थ्व मयःगु मखु, जिपिं खुसि चिनाः छथाय् पाःचि कापि वनाः खँ ल्हानाच्वना। जिपिं निम्हय्सिके वातावरणया नीरवतां यानाः उन्मादया लहर वयाच्वन। व ला जिमिगु खँ, जिमिगु छम्हं मेम्हय्सित स्वयेगु भावना स्पष्ट याना हल। अवश्य नं निम्हय्सिके प्रेम यायेगु तःधंगु लालसा वयाच्वन। लिबाये धुंकल। जिपिं सरासर छेँपाखे वया। मास्टरया भचा तं नं पिहां वल। मामां मास्टर व जिगु सम्बन्ध मस्यूगु मखु, मांया थुकी छुं विरोध मदु। जा थुयाः भाइचा व मांयात ब्यलय्काः थः नं नयाः क्वथाय् वइम्हय्सिया मनय् भचा अशान्ति जुयाच्वन। मास्टर नाप ब्याहा याना छ्वये माल ला? खः नं खः, तःम्ह नाप प्रेम यानाः छम्हं मनूत धायेवं मेम्ह माला जुइक झन्झट ज्वनाच्वनीसिकं ला छम्ह नाप ह्वना छ्वयेगु हे यक्वं बेस। छखे ला व ब्याहा मजूम्ह नं खः। जिं कन्हय् खुन्हु भाइचायात ब्वंकः वःबलय् मास्तरयात धया, मास्तर साहेब, छितः छता खँ धाये धकाः ताःक्यनाच्वनागु तःन्हु हे दत। धयादिसँ रे, जि नाप खँ ल्हायेत नं न्यनाच्वने माल। जिं भाइचायात धकाः मास्तरयात चुरोट न्याके छ्वया। भाइचा वनेसाथं जिं धया, झीपिं थथे जुइगु सीकं ला ह्वानाछ्वयेगु हे ज्यू थें च्वं। छि नं ला ब्याहा मजूनिम्ह, हानं जिं स्वयेबलय् थज्याःगु म्वाःमदुगु खँ बिचाः यायेगु बेस थें मच्वं। मखु मास्तर साहेब, थ्व म्वाःमदुगु खँ मखु। जिपिं नाप म्हि जक म्हिताच्वनेगु जिके इच्छा मदु। जिं ला छितः थौं थ्व धाये, या त छिं जितः त्वःतादिसँ, या ब्याहा यानादिसँ। जिगु थज्याःगु खँ न्यनाः मास्तर पलख अलमलय् जुल, घुरय् जुल, छुं बिचाः यानाः धाल, ब्याहा ला जिं याये मखु धयागु मखु, मांयाके छकः ला न्यना स्वये। मज्यू ला धाइ मखु थें च्वं, अय्नं छकः न्यना स्वयेगु हे बेस जुइ। ज्या नं जुइ, माया नं छित जुनि, दतं फतं व हे मां छम्ह। मास्तरया थ्व लिसलं जितः अवश्य आनन्द जुल। तर शंकायात हाकतिनि फुगु मखु। भाइचा चुरोट न्याना वल, जि सुम्क तले वया। मांया ज्यना यानाच्वंबलय् जिं व मास्तरलिसे जिगु ब्याहाया खँ तिजक न्ह्यथना। मास्तर व जिगु ब्याहाया खँ न्यनेसाथं मांनं जापय् म्हुतुसि तयाः मां यन्त्रवत् सालिक जुल। अले हानं भचा खिन्न जुयाः जा नया वन। म्हुतुं छुं मधाः, तर व्यवहारं फुक्क धया थकल। मांया मास्तर नाप जिगु ब्याहा जुइ मयः। छाय्, छु कारणय्? जिगु भिं स्वये मयःम्ह ला व नं खइ मखु। सकसिया मांया मास्तरया उपरय् विश्वास मदु ला? वा मास्तर छुं मदुम्ह जुयाः जक व नाप ब्याहा यायेगु मयः ला? खला खः, मास्तरया क्षमता दु मदु जिं मस्यू। न्ह्यागु हे जूसां कमय् यानाः ला नयाच्वंगु दु, ज्या यानाः ला च्वंगु दु। ज्या जक तायेवं मेगु छु माः? झन धन दुम्हय्सिनं ला जितः हिसिना जकं च्वनी। इलय् ब्यलय् मदुम्ह हे दिक्क जितः झ्याचु नकाच्वनी। बहनी ज्वःछि जिके थज्याःगु द्वन्द्व जक वयाच्वन। ब्यलानाच्वंम्ह मांया ख्वाःया खिन्नता त्वंगु मखुनि, जिं खँ तछ्याना कायेत कुतः यायां न्यना। मांया जिगु व मास्तर साहेबया ब्याहा मयः थें च्वं, खः ला? मखु, झ्यातु सलं मामं लिसः बिल। म्हुतुं मखु धाःसां सलं खः धयाच्वन। मास्तर नाप जिगु ब्याहा मांया एक मयः, दुई मयः, तीन मयः। जिं मांयाके थ्वयां अप्वः मेगु छुं मन्यना। बहनी द्यनाम्हय्सिया न्ह्यः म्हो मास्तर नाप थः ब्याहाया खँ जितः हिस्याः थें यानाः स्वयाच्वं थें च्वन। धात्थें जि थज्याःम्ह मिसां ब्याहाया कल्पना सम्म नं यायेगु व्यर्थ खः। थःगु न्हापाया खँ न्ह्यःने वल। धात्थें जिगु जीवन ध्वगिक स्यने धुंकल। जि भिंके धकाः कुतः यानागु झन स्यंकीगु थें जक जुल। मास्तरं जिगु मनूतय्त जक ब्याहा धाःगु खः। वं जि नाप छाय् ब्याहा याइ? सुनानं थ्व मिसा कर्पिं नाप जुइ धुंकूम्ह धकाः सीक सीकं छाय् ब्याहा याइ? जिगु व काजिया सम्बन्ध मास्तरं मस्यूगु मखु। तर छुं ज्या ब्याहा याना काःसा जिगु जीवन अवश्य सुग्रे जुयावनी, जुयावनी। छम्ह जीवन हनेत पासा मदयाः मखा जि थथे बर्बाद जुयाच्वंगु। मास्तरं अवश्य नं जि नाप ब्याहा याइ। जिं थःगु जीवनय् अवश्य नं तिमिला खनी तिनि। थौं थौं कन्हय् कन्हय् याये मास्तरं जि नाप ब्याहा मयायेत सन। तर लिपा छन्हु जिगु कर कापय् लानाः धाल, वइ हाय् जिमि ब्याहा जुल। ब्याहा जुइ धुंकाः जितः मास्तरं थःछेँय् वने मब्यू। बुरिम्ह माझपतित नं खुब यः। जिमिगु छेँ नाप धाःसा मास्तर व माझपति निम्हय्सिके घृणाया भाव हे दयावल। मास्तरं भाइचायात नं ब्वंकः मवं। किजायात ब्वंकेगु खँया सिलसिलाय् मास्तरं धाल, आः जिं ब्वंके माःगु मखुत, छिमि किजायात ब्वंकेगुलिइ आः जितः छुं मज्जा मवये धुंकल। छेँया वातावरणं जिगु थःगु जीवनया मस्तिं भाइचायात ब्वंकेगु, मांया स्वास्थ्य गथे च्वं धइगु छुं वास्ता मदयावन। झन छुं दिं लिपा मास्तर व जिपिं भक्तपुर वनाच्वंबलय् थुपिं नाप छुं हे सम्बन्ध मदयावन। छुं दिं लिपा जिं थ्व नं न्यना, मांयात अय्लाः काःगुलिं ज्वना यंकल, फुक्क थलबल क्वबिकाः मांयात त्वालय् बेइज्जत थें याना यंकल। जितः थः मांयात जिमि मां धाये मययावन। जितः मां धइम्ह, किजा धइम्ह थ्व संसारय् मदु थें जुयावन। छम्ह निम्ह न्हूपिं म्हस्यूपिन्त जिं, जि सुं मदु, फुक्कं सी धुंकल नं धया मवइगु मखु। अले छुं दिं लिपा मां तच्वयाच्वन, नये मखनाच्वन धकाः नं न्यनेमाल। छकः ला मांयात ख्वाः स्वः वनेगु, छुं सहायता यायेगु इच्छा जुल, तर मास्तर व मांयात थुकिं तःधंगु बाधा बिल। अले जि मवना। थ्वयां लिपा जितः मांया ममता, किजाप्रति स्नेह छुं मदयावन। अले छन्हु व दिं नं वल, गुखुन्हु मां सीगु समाचार न्यनाः नं जितः छुं असर मजू। सायद छम्ह खिचा सीबलय् हे नं थुलि त व्यवस्था मनूतय्सं याइ मखु जुइ। मां सी धुंकाः किजाया छु अवस्था जुल जुइ धकाः मतिइ वःगु खः। तर सुइ थासं चिकः च्वंवं जुइ धकाः मतिइ वल। अथवा सुं थःथितिं यंकल, छेँय् लालच दुपिं फुकितय्सं छेँया निंतिं वास्ता तल मखा जुइ। छुं ज्या मदुगुलिं जिं जिमि भाःतयाके आखः स्यनेगु सय्का कया। अले जिगु रूपं यानाः नं जिं न्ह्यागु ज्या नं याये फु। झन भचा ब्वने धुंकाः जितः न्ह्यागु ज्या नं याये अःपुया वल। जिमि भाःतया जागिर बढे जुल। थज्याःगु आनन्दं जीवन न्ह्यानाच्वंबलय् छवाःया ल्वचं माजु सित। अले ला छेँ जिगु एकाधिपति जुल। जि यथे, भाःत ला छु, जिगु इसाराय् प्याखं ल्हुइम्ह। छकः जिमि भाःत छम्ह पासां ब्वंगुलिं कान्तिपुरय् वयाः सिनेमा स्वः वयाः बहनिसिया स्वः जुयाः पासाया छेँय् द्यनेगु नं प्रोग्राम दु। सिनेमा स्वये सिधय्काः पासाया छेँपाखे वनाच्वनागु। बसन्तपुरय् थ्यनीथें च्वंबलय् जिमिसं फ्वगिं मचात द्यनाच्वंगु, गुम्हं म्ये हालाच्वंगु, गुम्हं खिचा नाप ख्याः यानाच्वंगु, गुम्हं ल्वानाच्वंगु खना। फुक्कसिया लासा धाये ला, फांगा धाये ला, बोरा छपा छपा। बसन्तपुर दरबारया फल्चाय् फुक्क थःगु छेँ थें यानाच्वनाच्वन। इमित क्यं क्यं जिं मास्तरत धया, बिचरा मस्तय् मांबौपिं गन गन जुइ? जिमित खनेसाथं निम्ह स्वम्ह मचात जिपिंपाखे वल। ध्यबा नियः बियादिसँ, थौं न्हिच्छिं छुं मनयेनि, मस्यूसां न्यानाः नये। जिमि भाःतया पासां थः त्वनाच्वंगु चुरोट छम्हय्सित बियाछ्वत। थज्याःबलय् खिचा नाप ग्वारा तलाच्वंम्ह छम्ह ब्वाँय् वयाः ता धकाः सम्बोधन यानाः जिगु ल्हाः ज्वन। थः भाइचा थज्याःगु अवस्था खंबलय् जि थारा न्हुल, मास्तरं नं म्हसिल। पासाया न्ह्यःने थः बेइज्जत जुइत्यंगु खनाः छु यानाच्वनागु लिबाये धुंकल धाल। जिं छुं धाये न्ह्यः मास्तरं जितः ब्वः बियाः ल्हाः ज्वनाः सालाकाल। भाइचायात फ्वगिं जुयाः ला फ्वनाः नये सय्केमाः धकाः चारक न्यतलय् दल। जिं छुं धाये मफु, जिं उखुन्हु तिनि थुल, मिसा धइम्ह कलाः जुइ धुंकाः छुं मखु। मिखाय् ख्वबि तयाः वया। कन्हय् खुन्हु भक्तपुरय् नं जितः व हे खँ लुमनाच्वन। मास्तरया जि खनाः झन झन तं पिहां वल, जितः नं नं मतू। लिपा ला पिने अप्वः च्वनीगु जुल। पिने हे मिसा तयातल धकाः नं न्यने दत। छेँय् वयाः जितः अय्लाः सुरय् दाइगु बाम्ह सीक। लिपा ला जितः नयेत नं आछु आछु जुयावल। थथे स्वन्हु नये मखनाच्वंबलय् स्वाने सः ताये दत। सु धकाः स्वयां ला नापं च्वंम्ह साहुयाथाय् च्वंम्ह चिवः खनी। खिचा छम्ह तंगु स्वन्हु दत, थन वयाच्वन धकाः स्वः वयागु धकाः धाल। जिं मवः धायेसाथं व वन, तर जितः छगू बांमलाःगु बिचाः बिया। छम्ह जावा खिचा तनं ला मनूतय् गुलि चिन्ता। जि नये मखंगु स्वन्हु दत, सुयां वास्ता मरु। अय्सा जि खिचा सिकं नं भिखे मजूम्ह मनू जुल का मखा। पसलय् ल्याखं मथ्याःम्ह का मखा। जिके म्वानाच्वने सिकं ला सिनावनीगु हे बेस। सिद्धि पुखुलिइ क्वपुनाः सिनावनीगु दृढ बिचाः यानाः जि सरासर पिहां वया। सुयां जिपाखे ध्यान मवं, द्यः खिउँसे च्वने धुंकूगुलिं जि सरासर स्वान प्वाथः गयाः दुकाय् धाःपाखे वनाः क्वबाय् त्यनाबलय् सुं चिलाय् दनाः ख्वःगु ताये दत। जि वातय् तिनि दनाः मत च्याक अंगः घरपाखे स्वयां सुथय्सिया प्यताः जुयाच्वन। नापं उखुन्हु तिनि च्वं वःम्ह घिन्तामणि बजय् ख्वयाच्वन। वयात वया बुराम्ह भाःतं ब्वः बिब्यु धयाच्वन। व बजय्या नां जिं मस्यू, तर त्वालय् सकसिनं वयात घिन्तामणि बजय् धाइगु। कारण वया न्यासि वनीबलय् प्याखं म्वःपः दु। ल्यासेम्ह म्ह्याय् दये धुंकल, थः ल्यासे जुइमाःम्ह। बुराम्ह भाःतया प्रेसय् ज्या वनेमाः, भाःत नं प्रेसय् ज्या वनाच्वनीबलय् मिजंत नापलाइगु। न्हापा दुने छता दरबारय् तालिमय् च्वनाच्वंम्ह प्वाथय् दुगुलिं ध्यबा बियाः बुराम्ह बर्मू लिका हःगु। ख्वःसः ताये दयाच्वन, भाःतम्हय्सियां वेश्या रन्डी धकाः धयाच्वन, मिसा द्वाइँ महाराज मरे बाबा धकाः हालाच्वन। तर कलाः भाःतया ल्वापु जूगुलिं सुं मवं। थ्व घटना जिगु मगजया अन्तर्भागय् थिल। जिं बिचाः याना, जितः नं भाःतं थथे मखु धाइगु जुइ। अले म्हगसय् खँ लुमन। जि ला इतिमतिकं मगज वाइँया मिनावल। अले जि थारा न्हुयाः हाला, मखु मखु, जि प्यन्हं वने मखु। जिगु सःया प्रतिध्वनिं जितः गिजय् यात। जि कं हाला, जि प्यन्हं वने मखु, जि प्यन्हं वने मखु। जिगु सः तले द्यनाच्वंम्ह मां नं ताल। ब्वाँय् ब्वाँय् वल, खापा मचाः। जिं ला छतुं खापा चाय्के नं मफु, लिपा खापा चाय्के धुंकाः मामं न्यन, छ छाय् हालागु, छु जुल? छुं छेँय् ला जितः छु धाये धइथें जुल। अले थःत सम्हालय् याना तया, ग्यानापुक म्हगसय् खंगुलिं का, थ्व क्वथाय् हुंकन कुंचाय्लाक हाकुम्ह ख्याः छम्ह दनाच्वंगु। आः ला ग्याये म्वाःल, सुथ जुइ धुंकल धाधां मां वन। उखुन्हु सुथय् मास्तर मवः, थ्वयां लिपा टर्न हे मवः। अले जिं मास्तर छेँय् कालिमाटिं थुकिपाकि धकाः छकः धयातःगु आधारय् छन्हु माः वना। मामां बल्ल मास्तर च्वनाच्वंगु छेँ लुइकाः खँया सत्यता यानाः जितः ला व बँय् हे सुनावनाच्वन ला धइथें च्वन। मास्तरं धाःगु फुक्क खँ मखु जुयाच्वन। मास्तर छेँय् कालिमाटी मखु, व ला अन बालं च्वनाच्वंम्ह का। मां दुगु नं मखु, पूर्वपाखे छेँय् ब्याहा यायेत वन। जिं छुं मधयाः छाय् छु ज्या दुगु थें धकाः न्यंबलय् खः, स्कुलय् मचा छम्ह ब्वंका तइगु, जिगु खँ लरबडय् जुल। जिं थ्वयां अप्वः छुं मधयाः सकसिया अनिपिं मनूतय्सं छुं छुं बिचाः यात जुइ। जि सरासर छेँय् वया, उखुन्हु बहनी नये नं मास्ति मल। गुलि धया थ्व ला जितः थ्व मनया द्यः गन मानय् जुइ। मास्तर खनाः तं पिहां वःगु ला हिसाब हे मरु। क्वथाय् वनाः द्यनेगु प्रयत्न यानाः नं न्ह्यः मवः, वः हे मवः। जिके ला व हे छता जक बिचाः वयाच्वन, मास्तर जि नाप आः वइगु मंसिरं मखुसां माघय् ला अवश्य ब्याहा याये धकाः। गज्याःगु धोखा। तर वं जि नाप छाय् ब्याहा याइ? जि ला सुयां कलाः जुइत मखु, सुयां छेँया सञ्चालक यायेत मखु, अपितु सुयां म्हाइपुल धायेवं न्ह्याइपुकेत, थ्वयां अप्वः सुयां उन्माद रंगमञ्चय् बास यानाः न्ह्यवःछ जुइत मखा। थज्याःगु बिचाः यानाच्वनाबलय् मां थ्यंकः वल। मामां जितः धाल, स्पष्ट नकसां धाल, मास्तरं वयात ब्याहा मयासें मेम्ह याः वन। थुके मास्तरया छुं दोष मरु। खँया ख्वलं पुनाः मामां थ्व खँ नं स्पष्ट यानाबिल कि जि प्यन्हं वनीगु मांया मयः, यः हे मयः, छाय्धाःसा मांपिनि जीवनया सहारा हे जि। अले थुके मदन बाः नं थः नापलाःम्ह वः, तर मनू छ्वया हयाः दां ताकेत्यनाच्वंगु खँ नं न्यंथन। मामां धाःगु अनुचित मखु थें च्वन। जिं लिसः मबियाः मामां जितः खँ थुइका वन। अवश्य नं जिं मांया लाचार विवशता थुल। तर जितः मां खनाः तसकं तं पिहां वल। अले जिं न्ह्यः गनं वय्के फइ? अय्‌सा जिगु जीवन खःगु लँय् यंके मयःम्ह मां हे जुयाच्वन का, मखु ला? मांया हृदय थज्याःगु जुइ फु ला? जुल। बरु जिं खनाच्वना, जितः जुयाच्वन। थःगु स्वार्थया मि म्ह्याय्‌या जीवन ह्वःपनाच्वन। जितः मां खनाः भचा बांमलाःगु भावना वल। अँ, दुनेंनिसें मांप्रति घृणाया भाव पिज्याः वल, झुमिवं यंम्ह थें। जि सरासर मांया क्वथाय् थ्यनाच्वना। जि तिजक मांया क्वथाय् दुहां वना, झ्याः चाय्‌कातःगु दु। जिं मत च्याका। जि ला मांया न्ह्यलं चाःधकाः च्वनागु, मां मस्त न्ह्यलय् द्यनाच्वंगु नापं भाइचा नं। सुनानं जि दुने वःगु मचाः। जिं तिजक मांया गःपःपाखे ल्हाः छ्वया। थःगु ल्हाः खनाः जि थः हे ग्यानाः वल। ल्हाः धाःसा ग्यानापुगु प्रकारं न्ह्याः वनाच्वन। जितः थ्व ल्हाः मांया गःपःपाखे, थःगु गःपःपाखे वयाच्वं थें च्वन। सुनानं जितः ककु त्यू थें च्वन। जिगु सासः हः त्यू थें च्वन। जि थारा न्हुयाः थःगु ल्हाः सालाः कया। जिगु पलाः लिचिल, मामं जितः एकटक्कं स्वयाच्वं थें च्वन। जि ग्याग्यां खापासम्म लिचिला बियाः छकः मिखा तिसिना, छकः मू हाल। जि पिहां वयेत खापा चाय्‌काः छकः फः हिलाः मांयात स्वया, मां ला न्ह्यः वय्‌काच्वन। मां थ्व हे मां खः। सुनां जिगु बरबादी थःगु आबादी खनाच्वन, सुनां थः स्वार्थया निंतिं जिगु जीवन नांचा उखेला थुखेला मदय्‌केगु कुतः यानाच्वन, सुनां जितः थः जीवन नाप कासा म्हितीगु लँय् यंकेगु कुतः यानाच्वन, थज्याःम्ह नं मां ला? थज्याःम्ह मांयात म्वानाच्वनेगु अधिकार मदु। थज्याःपिं म्वानाच्वंगु सिकं सिनावंगु बेस। जि अले हरबरय् मचासे हानं मांपाखे वना। न्हापा थें जिगु ल्हाः नं थरथर मखाः। दृढपूर्वक मांया गःपःपाखे ल्हाः न्ह्याःवनाच्वन, छुं निष्कर्ष यायेत। अबलय् जिगु मिखा मांया ख्वाःपाखे वन, जिगु मनय् माया दासि वल। जिं मिखा तिसिनाः थःगु ज्या यायेत सना। तर इलय् लाक जिगु मिखा यन्त्रवत् चाल। मांया ह्यय्‌कूगु ख्वाः, गाः गाः वंगु न्यता, जितः मां खनाः कन्ना वन, मायां भुन, ममता पिजुल। जि अजूगु तालं हाला, मांया सुख ऐश्वर्य व जीवनया निंतिं जिं न्ह्यागु नं याये। मांया न्ह्यलं चाल, जितः खन, जिगु अव्यवस्थित मनोभावना खन, अले जितः कसिक घय्‌पुल, मतिने सलं न्यन, छु जुल? जिं थःगु मन फक्व कःघाना, अले मांयात स्वयातया। मां, अय्‌लाःकाःगु ज्या नं मदया वन धाःसां ज्यू। थुकी मदुनिबाःया मनूत ताकताय् याः वयाच्वन, ध्यबा वइगु छुं ज्या मदु। उकिं जिं स्वये छुं ज्या याये दसा ज्यू। सुम्क च्वनेगु सिकं ला न्ह्यागु ज्या यानाच्वनेगु नं बेस। मेपिं थें झीसं नं सुनि छाय् मतयेगु? जिं म्हस्यूपिं नं यक्व दु, उकिं दुगु ध्यबाय् सुनि तयेगु बिचाः यानाः मांयात धाः वइगु। जि हे रा। मां नं छकः हानं कसिक घय्‌पुल। मांया प्रसन्नता खनाः जिगु मन नं प्रसन्न जुल। जिं थःगु किपा न्ह्यःने च्वंगु न्हाय्‌कनय् खन। मांया ख्वाःया स्वर्गीय आनन्दया थासय् जिगु ख्वालय् पाशविकता मुसुं न्हिलाच्वन। अले जिं बिचाः याना स्वया, बांलाक बिचाः याना स्वया, थः अतीतया खँ, थः प्यखेंया समाज व थुकी दुने लानाच्वंगु थःगु जीवन। मदनबाः, काजी व मास्तरया जिगु प्रति आकर्षणया मूल कारण। जिगु यौवनयात कयाः नं जिं बिचाः मयानागु मखु। जिं अले थ्व नं निर्णय याना, थः किजा, थः मां व थः जीवनया निंतिं सुनिया ज्या नाप नापं थः म्हया नं व्यापार याये। यौवन म्हिताच्वन, जीवन न्ह्यानाच्वन। थनं लिपा जिगु जीवन गज्याःगु लँय् वन, थ्वं गज्याः गज्याःगु वातावरण पुलावन आदि खँ जि थःथम्हं थौं बिचाः यायेबलय् खैले थें च्वं। जिगु जीवनय् गुलि मिजंत वल, वन, व ला धाये फु हे मखुत। गबलें जि थःगु म्ह हे व्यापार यायेत सुरु जुयाम्ह जुसेंलि थथे तःम्ह नाप प्रेम यायेगुलिइ जीवन मदु। छाय्धाःसा थज्याःगु प्रेम यायेगुलिइ जीवनया उमंग मृतप्राय जुयावनी। नाप नापं उन्माद नं मदयावनी। थन विशेष खँ ला थ्व जुल, जितः थज्याःगु खँ बिचाः यायेत फुर्सद नं ला मदु। गबलें चट्टान, गबलें समतल भूमि, गबलें फिसः जुयाः जिगु जीवन न्ह्याः वनाच्वन। मास्तर नापं तं जिगु व्यापारी मनोवृत्तिं यानाः मदयावन व हानं जिथाय् उगु हे प्रकारं वयेगु याना हल। मदनबाःयात जिगु धाये ला जिमिगु वास्ता यायेत नुगः हे सुकुचिना वने धुंकल। न्ह्याबलें दांया विषय कचकच याके हइगु। थः वयेगु धाःसा साहस तक नं याना मस्वः। जितः नं भचा गय् थें गय् थें च्वनावल। मास्टरया सहायतां थःगु खानदानी छेँ मियाः मदनबाःया दां बियाः भचा दंगु हानं सुनि याये छेँगु मास्टर च्वनाच्वंगु छेँ लिक्कसं छखा छेँ न्याना। भाइचा छगू पास जुयाः कलेजय् थ्यने धुंकूगु, मेगु शब्दय् जिमि भविष्य अतीतया रूप कायेत छ्यं ल्ह्वना हये धुंकूगु। मां न्हापांनिसें अय्‌लाःया ज्या याये धुंकूम्ह जुयाः सुलिं नकिं हे जुल। यौवनया मारकतां यक्व मनूत जिमिथाय् वइगु, अय्‌नं सुलिं ज्या मामं हे अप्वः याइगु। छेँ थसय् लाःगुलिं व जिगु यौवन नं थासय् थ्यनाच्वंगुलिं सुलिं यक्व चले जू। लक्ष्मीं मिखा तिसिनाः जिमित वरदान बिया यंकल। थज्याःबलय् मास्टरपाखें जिं छपुचः युवकत म्हसिल। अँ, छता खँ, लिपा जूलिसे मास्टरया ज्या हे मियागु जुयावन। जितः मिजं नापलाका बीगु धाये ला, मिजंतय्‌त जि चूलाका बीगु धाये, वयात थुकी हे मज्जा वइगु। सुं न्हूम्ह मनू जि नाप प्रेम याकेत हये फत धायेवं स्वये हे राज्य हे त्याकूम्ह थें छाति फर्के यानाः खँ ल्हाइगु। छकः निकः ला मतिइ नं वइगु। थ्व मास्टरं थ्वया पासापिन्सं, ए, थौं छकः छिमि कलाः नाप हे प्रेम यायेमाल हकि धाःसां थ्वं नइ धाइ मखु। मास्टरया पासापिनिगु मास्टर नाप व्यवहार पहः व मास्टरया नैतिक स्तर हे थज्याःगु जुयाच्वन। मास्तरया जिथाय् वइपिं पासापिन्थाय् गुम्हं लेखक, गुम्हं सामाजिक राजनीतिक कार्यकर्ता, गुम्हं विद्यार्थी मास्तर, फुक्क धइथें असफल प्रेमीत। चिपु भ्वय् छब्वय् छचाःखेरं च्वंपिं खिचाराया बगाल थें थुमि पुचलय् जि याकःचा। वं फक्व वइगु मभिंगु खँत जितः कनीगु, वं फक्व वइत बदनाम याना जुइगु, जि ला छक्क हे जुइगु। फुक्कसिगु खँ न्यनीगु, थःम्हं छुं धायेगु मखु, व्यापार हे मखा जि ला। जितलें जितले छम्ह दत कि मेम्ह वइ मखु, थुपिं नाप जिं गबलें थः छेँय्, गबलें मास्तरया छेँय् प्रेम यायेगु। सुथय्‌सिया पहर अथें वनीगु। न्हिनय् जूलिसे छम्ह छम्ह यायां सुलिमय् मनूत धमाधम वइगु। गुम्हं ज्या वना वःपिं, गुम्हं छेँ वना वःपिं, गुम्हं सिमा याः वःपिं, फुक्क धइथें ज्यापु ज्यामि। थुमित जिगु सौन्दर्य व यौवन नाप छुं वास्ता मदु, लाबजि कयाः थ्वँ धुनि, ख्याः याःसा थःथवय् याइ। खः का, इमिसं गबलें गबलें थःथवय् ख्याः याइबलय् भचा उन्माद नं पिजुइकथं याइगु। तर इपिं नाप वइपिं ल्यासेतय्‌सं थुकी आनन्द का। छाय्‌धाःसा इमिगु समाजं यौवन कालय् थथे ख्याः याये मज्यू धकाः धयातःगु मदु। थः हिचःति हाय्‌काः सुलिमय् वइपिं थ्व ज्यापु ज्यामिया तुलनाय् बहनी जुल धायेवं वइपिं बारमासे, खुँ, थ्वयां लिपा झाइपिं सभ्य धाय्‌काच्वंपिं मास्तरया पासापिं तुतिक्वय् नं तयेगु, ज्यापु ज्यामितय्‌गु समानं चोर जुइ थें जिं खनीगु। तर जि व्यापारी खः, आदर्श जिगु लँ मखु, यथार्थ जिगु दर्शन मखु, जिगु ज्या खः न्ह्याथे यानासां थःगु धुकू जाय्‌केगु। मास्तरया पासापिं नाप जिगु अप्वः सम्बन्ध दइगु स्वाभाविक जुल। थुपिं मध्ये फुक्कस्यां थः न्हापाया प्रेम खँ जितः कनेमाः। विशेष यानाः छम्ह लेखक दु, वइत धाःसा न्ह्याबलें धायेमाः, वं न्हापा छम्ह मिसायात प्रेम यात, व मिसा बांनं लाः, प्रेम नं वइत याः। तर लिपा त्वःताबिल। छाय्‌धाःसा व मिसाया प्रेम नुगःया इच्छा नं मखु, म्हया पित्याः नं मखु। अपितु थः थ्व ज्या याकेगु व थ्व स्वार्थ सिद्धिया साधन खः। दुने दुने मिजंतय्‌त प्रेम याकाः वं समाजय् कुमारी जुयाच्वनेगु वइ जीवन दर्शन खः। छखे मिसा विषयय् थज्याःगु खँ, छखे जितः थः यायेत थुमि दथुइ बांलाक हे प्रतिस्पर्धा जुयाच्वंगु। गुम्हस्यां थः अतीतया वैभव न्यंकाः जितः थःपाखे सालेत स्वइगु, गुम्हस्यां वर्तमानय् थःगु जमिन, जग्गा, छेँक्यनेत यंकाः जितः आकर्षित यायेत स्वइगु। गुम्हसिनं जि भविष्यय् थज्याःम्ह जुइम्ह, जि थुलि ख्याति प्राप्त धकाः थःगु जालय् क्यंकेत स्वइगु। जितः ला थज्याःगु खँ न्यँ न्यँ वाक्क हे वइगु। अले मेम्हस्यां थः प्रेमिकायात कयाः धाइगु, म्हया पित्याः जक प्रेम याकेम्ह जुयाः व त्वःताबिया। अले हानं मेम्हस्यां धाइगु, प्रेम नुगःया इच्छा धकाः आदर्श ज्वनाच्वंगुलिं थः प्रेमिका नाप बाय् माल। छम्ह थें छम्ह जितः ला नुगःया खँ धाल धाःसा थुपिं गबलय् त्वःफी थें च्वनीगु, तर व्यापारीम्हं नं थथे गन धाइ। थुमिगु विषय बिचाः यानाः झ्यालय् फ्यतुनाच्वनागु न्ह्याबलें वइम्ह छम्ह ज्यामिं न्यन, नानी, बजि नयादी धुन ला? जिं मताः छुं यानाः लिसः मबिया। कुन्हु च्वंम्ह मामं धाल, गन झायागु, तले झासँ। ज्यामि दाजुं धाल, छम्ह सःया सेब सः कुबिया वइगु, नये पितिनाः छिथाय् वइगु। थज्याःबलय् सिमा याः वःम्ह मेम्ह ज्यामि वल, निम्हं मांलिसें तुं तले थाहां वन। जि च्वनाच्वनागु झ्याः लिकयाः इपिं फ्यतुनाः बामना बजि, 10गःया ला, छकः ला थ्वँ, मामं छु छु हये धाल लिसः बिल। सिमा याः वःम्ह ज्यामिं थ्वँया पलेसा अय् ला दइ ला धकाः न्यन, मामं भचा ग्याःपः यानाः दइ का धकाः धाल। थज्याःबलय् थक्वाःपाखे वनाच्वंगु छगः कारं जिगु ध्यान आकर्षित याना काल। जि व कारया ड्राइभरयात म्हस्यू थें च्वन। लिपा कार खने मदय्‌क बिचाः यानाबलय् जिं मचाबलय् पासा सुकुचा धकाः म्हसिल। ड्राइभरया काय् ड्राइभर मखा जुइ, तर अय्‌नं तादत मखंगुलिं जिं थथे धकाः धाये मफुत। जिगु मनय् छगू ल्वापु जुल, जितः सुकुचा नाप खँ ल्हाये तीव्र इच्छा जुयावल। थुखे सेब कुबिपिं ज्यामि वने धुंकल। मेम्ह ज्यामि ध्यबाया खँय् मां नाप कचकच हालाच्वन। मामं जिं हे तयाबीगु थुलि जुल धकाः धयाच्वंम्ह ज्यामि धाःसा थुलिया निंतिं बेइमानी याइ ला धकाः हालाच्वन। थज्याःबलय् मेम्ह निम्हति ज्यामि वल। व ज्यामिपाखे थः भाषां खँ सः ला मसः ला धकाः न्यन। वं सः धाल। अथे बामना बामना बजि, 10गः 10गःया ला काल। गनं न्यायनी याना वःपिं, गामय् काय्‌या व्रत बिया छ्वइपिं। जि हानं थःगु ध्यानपाखे वन। थक्वाःपाखे मोटर छगः वल धायेवं जि झसंग वंनिगु, जि कुने वनाः फ्यतुनाच्वना। सुकुचाया कार वल। सके जिगु सौन्दर्य शक्तिं वया गति शिथिल जुल। जिं वयात स्वयाः न्हिले थें यानाबिया। वं कार दिकल। भचा घुरे जुल। अले जितः म्हस्यू थें म्हस्यू थें यानाः स्वत। जिं म्हसिल ला धकाः धया। नानी, थन गय् धकाः न्यन। जिं तले नि झासँ धकाः तले यंकाः जिमिगु खँ न्यंबलय् वं म्ये वा न्ह्यात। भाइचा नं वये धुंकूगु। जितः थ्वखुन्हु स्वर्गीय आनन्द जुल। थनं लिपा सुकुचा जिथाय् जिमि छेँय् बरोबर वइगु जुयाच्वन। मस्यू छाय् थें जितः व वइगु साप हे यः। उकिं व वल धायेवं मन नं चंचं धाइगु, गबलें उसिंमुसिं नं दना वइगु। छाय्‌धाःसा वं जितः प्रेम याइगु मिखां गबलें नं मस्वः। जितः थः सौन्दर्य व यौवनया तःधंगु हार थें च्वन। गुलि अय्‌लाः त्वंकेगु मयः मयः धाय्‌क, तर व झन झन होशय् च्वंम्ह थें झन झन सतर्क जुयावनीगु। ग्वःकः जिं दिपात थन हे दिनावँ धायेगु, तर व गबलें नं न्ह्याक्व हे धाःसां नं न्ह्याक्व हे लिबाःसां दिना मवं। वइगु थ्व पहलं जि झन वइपाखे आकर्षित जुल। वया नाप प्रेम यायेगु जिगु इच्छा तीव्रतर जुयावन। जिं तःकःमछि खं थें मखु थें यानाः थःगु म्ह वया म्ह नाप स्पर्श यानाबीगु। वं जितः अवश्य नं मतै मिखां लिपा स्वयाहल, तर प्रेम यायेगु संकेत सब्द नं गबलें मब्यू। मास्तरया पासापिन्त धाःसा वं तसकं सह मयाः। गबलें गबलें त्वनागु सुरय् थें यानाः इमित लाक्क हे धयाब्यू। मास्तरया पासापिनि सुकुच मयः, वयात घृणाया दृष्टिं स्वइगु। झन जि वयापाखें अप्वः आकर्षित खंबलय् ला इमि तं पिहां वंगु ला छु धायेगु। तर कातरतय् छुं धायेगु साहस मरु, इमि ला सुकुच नाप द्वेष धकाः जुयावल। खः ला खः, गबलें गबलें सुकुचां इमित म्हुतु ल्हाइबलय् ला जितः नं गथे च्वनीगु। जिं सुकुचात धायेगु, इपिं भलादमी खः, इमित थथे छाय् धायेगु? सुकुचां झर्के जुयाः धयागु, खः, इपिं भलादमी खः, तर जि नं ला मनू खः, ड्राइभर नं मनू खः। इमिगु बिचार स्वयेबलय् ड्राइभर धाल कि पशु धकाः च्वनीगु का। ड्राइभरयाके नं इमि थें मतिनाया नुगः दु, मोह जायेगु इच्छा दु, बरु इमि थें सुयागु हिज्जतय् कमय् याये मखु, थःगु हे हिज्जतय् कमय् याये। नानिचा, छं थ्व नं ल्वःमंके मते, थ्व तथाकथित भलादमीतय्सं ड्राइभर व छ थें ज्याःपिं मिस्तय्त उगु हे मिखां स्वयाच्वंगु दु, स्वयाच्वनी तिनि। छंके यौवन दु, उकिं छंगु विरोधय् छंगु न्ह्यःने छुं मधाः। तर ल्यूने जितः सिकं, जिपिं ड्राइभरतय्सं सिकं नं बांमलाक खँ ल्हाइगु खः। सुकुचया थज्याःगु स्पष्ट खँ, वया स्वच्छ विचार, वयागु व्यक्तित्व जिगु नुगलय् झन झन थाहां वन। मेपिं मास्तरया पासापिं झन झन क्वहां वन। झन जिं इमित ध्यान मब्यू धकाः सीक सीकं इमिगु कृपापात्र जुइत संबलय् ला इपिं जिगु मिखाय् तसकं कुतुं वन। छन्हु सन्ध्याकाः जि म्हाइपुसे च्वनाः ग्वारा पुलाच्वनाबलय् सुकुचा ज्यां न्यलाः जिथाय् वल। उखुन्हु खँय् खँय् सुकुचां न्यन, नानी, छं जन्मकाःछि ब्याहा मयासें त्वनाच्वनेगु बिचाः ला कि छु? जिं छुं लिसः मबिया। जि ला सुकुचया थ्व न्ह्यसलं यानाः अकमकय् जुल। छाय्धाःसा उखुन्हु न्हापां जिगु ब्याहाया बिचय् थुलि इमानदारी कथं व रुचि कथं न्यँ सुनानं मन्यंनि। जिं वया ख्वालय्पाखे स्वया, वया ख्वालय् गम्भीर्य पिदुयाच्वन। जिं धया, जिगु ब्याहा? सुनानं जितः ब्याहा याइ ला? जिगु ब्याहा सम्भव ला? थ्व जन्मय् ला जिगु ब्याहा छु जुइ? सुकुचा फिसक न्हिल। वया ख्वालय् छेन छेन भावया परिवर्तन वयाच्वन। छथाय् ज्याःम्ह कलाः सुइ मयाइ, जिथें ज्याःम्ह भाःत धकाः छं याइ मखु। जिगु मतिइ आशया किरण पिज्वयावल, मन भारभार मिन, जितः मछालावल। नुगः लय्तायावल। छथें ज्याःम्ह भाःत हे जितः मालाच्वंगु खः। जिं छुं धाःसा उबलय् सुकुचां म्हां धाइ मखु। खुसि साथ वं जितः स्वीकार याइ, तर सुकुचया ब्याहा मजूनि जुइ ला? जि आशा दासि वयाच्वंगु सलं न्यना। सुकु दाइया मचा त ग्वःम्ह दु थें। काय् छम्ह, म्ह्याय् निम्ह। सुकुचां थःगु सरल लिसलं जिगु नुगलय् मल्वः जुकाबिल। सुकुचां जिगु मनया भावना थुइके मफु, मथूगु हे जुल। नत्रसा वं जितः गज्याःम्ह मछाः मजूम्ह मिसा मखा धाइगु जुइ। थथे खँ ल्हानां 8 बजे जूबलय् मास्तर व वया पासापिं थ्यंकः वल। सुकुचया तसकं मछिन। इपिं वये साथं सुकुचा मांनाप खँ ल्हाः वन। मास्तरया पासापिनि न्हापा ला ईर्ष्या जुल। लिपा व वंगु खनाः छाति फर्के जुल। उखुन्हु मास्तरया छेँय् जाफर न्यायेकेगु प्रोग्राम दय्काः वःपिं जुयाच्वन। जिं गुलि म्हां धया इपिं मानय् मजू। जिं धाःगु याये, थ्व छकः धाये मते धकाः धाल। थथे खँ जुयाच्वंबलय् भाइचा सें सें मिंकाः थ्यंकः वल। वया ख्वालय् भयया किपा बांलाक खने दु। भाइचा ब्वनाः जि भाइचा क्वथाय् वना। वया अवस्था खनाः जिगु मनय् च्वापुं वल। कांग्रेस जुयाच्वन धकाः पुलिसं वयात याकनं ज्वं वइगु जुयाच्वंगु दु। थज्याःम्ह मचायात छु ज्वनी? तर दतले कुचाः लिपा बिचाः छाय् धकाः बिचाः यानाः मास्तरथाय् वयाः वया पासापिं छम्ह छम्हसित धया, ब्वनेगु त्वःताः म्वाःमदुगु ज्या सनाः जुइमाः, थथे मखा जुइ। थुथें ज्याःम्हय्सित ज्वंका बीगु जिमिगु कर्तव्य जुइ, नत्र जिमित नं आपत जुइ। मास्तरया लिसः वल। अनुभव जीवन खः, थः ज्वनाः यंकल धायेवं थ्वं जीवनया मर्म थुइ, जेल छकः ला वने हे माः। लेखकं ख्याः याये थें यानाः धाल। थज्याःपिं मस्तय्सं यानाः जुइगु ज्या नं स्यनीगु, राजनीतियात माकःया कासा थें सनीगु, थुमिसं यानाः जिमित नं ज्वना यंकी। थज्याःपिन्त गुलि याकनं जेल छ्वये फत, उलि बेस। सामाजिक राजनीतिक सुधार यायेत न्ह्यचिलाच्वंम्हय्सिनं गम्भीर जुयाः धाल। जिं खना, फुक्कसिया सलय् काय्‌तय् कं हालाच्वन, दास मनोवृत्ति प्याखं हुलाच्वन, जितः छकः तसकं न्हिले मास्ति वल। तर भाइचाया जीवन न्ह्यःने वयाच्वंगुलिं जिं याकनं सुकुचाथाय् वना। वं जिगु खँ ब्याक्क न्यन, भचा घुरे जुल, मां ला सालेक जुल। थथे अथे छुं धाये मलाःनिबलय् सुकुचा भाइचां ब्वना यंके धुंकल। पुलिसं भाइचाया प्रति छुं चाख काःगु मखनाः भाइचा खतरां पिने लाःगु सम्झे जुयाः ख्वपय् छम्ह ड्राइभरयाथाय् तयाः लछिति लिपा भाइचायात सुकुचां छेँय् तये हल। मास्तर व मास्तरया पासापिं झन झन तापाना वन। सुकुचा न्हियान्हिथं सतिना वल। दकलय् लिपांगु द्या अर्थात् प्यद्या। बुँपुयाच्वनाच्वंम्ह ज्यापु दाइचाया यइपुसे व न्ह्याइपुसे च्वंगु बया धुन न्यँन्यं न्ह्यः जक छु वल, अजूगु तालं पिचाल। अंगः घरिं बहनिसिया 11 ई मयाये धुंकल धकाः सुचं बियाच्वन। प्रकृतिया नकिं पृथ्वीया ख्वाउँगु मुलय् कय्‌कुनाच्वन। गनं छुं छां सः ताये मरु, न्यने मरु। सुं छम्ह प्राणीया किपालसम्म नं जूगु सी मरु। जितः थथे अप्रत्याशित प्रकारं झसंग न्हिलं चाःबलय् थः हे छु थें छु थें च्वन। मन भचा गय् थें गय् थें जुल। थज्याःबलय् सुनानं भचा चलाखं मू खापा घारघार यात। थज्याःगु कुटाइमय् सु थ्व? छाय् वःगु? भाइचित ला ज्वं वःगु मखु ला? चान्हय् चान्हय् वयाः ज्वनाः यंकाच्वन धाःगु भाइचित बिस्कि छ्वये माल ला? खापा भचा हथासं घार घार यात। मयः मयः दनाः तिजक झ्याः चाय्‌काः अन्धकारया किपा पालक्क वःगु खने दत। खापा न्ह्यःने छम्ह मनूया आकार दनाच्वंगु खने दु। खसुं यानाः मेगु छुं खने मरु। झ्यालय् दनाच्वनाम्हसिया ख्वाउँगु फसं यानाः थरथर कात। याकनं याकनं द्वलंय् न्हियाः झ्यालय् वनाः न्यना, अन सु थें? जि गपाय्‌सकं न्ह्यः वःगु। खापा छकः झट्ट चाय्‌काः वा रे हँ। सुकोचिं लिसः हुल। सुकोचिं स्वये, थज्याःगु परिवर्तन, थज्याःगु ग्याप। बिचाः यायां खापा चाय्‌काः वना। चाय्‌के साथं स्वारक्क दुहां वयाः थःम्हं हे याकनं याकनं खापा ग्वल। खिउँगुलिं जिं वइ ख्वाःया भावना थथे हे धकाः धाये मफु, तर वइ चालय् अस्थिरता दुगुलिं वइ मनय् नं अस्थिरता दु धकाः अनुमान याये मफु मखु। जिगु मन हय्‌काल, नुगलय् ख्वाउँ चिलावल। जि सिकं न्हापा न्हापा वनाच्वंम्ह सुकोचिया मनोभावना थुइकेगु जिगु इच्छा क्वथाय् थ्यंबलय् साकार जुल। तर क्वथाया मत स्यानातइगुलिं जिगु इच्छायात बाधा जुल। जि क्वथाय् दुहां वये साथं सुकोचां गम्भीर स्वलं धाल, नानी, मत च्याके मते। अँ, छ जिथाय् लिक्क वा। सुकोचिया म्ह द्यः खाः थें थरथर खानाच्वन। जिं वइ ल्हाः थःगु ल्हातय् कयाः न्यना, छन्त छु जुल? छ छाय् थथे खानाच्वनागु? जितः छुं मजू, चिकुसे च्वंगुलिं खानाच्वंगु। अय्‌लाः भचा त्वंकि रे, अले स्व रे। जिं दराजं अन्तिलिकया अय्‌लाः तयाबिया। वं छगू सासलं हे छगू गिलास अय्‌लाः त्वन। थ्वया लिपा जितः छु याये छु याये जुइक कसिक घय्‌पुना कयाः थःगु उन्मादया प्रतिनिधि जिगु म्हुतुसिइ अंकित यानाबिल। थुलि दिनया जिगु आकांक्षा पूर्ण जुइक जुल। थ्व जिगु अहोभाग्य मखु ला? कलाः नाप ल्वाना वःम्ह ला? थौंकन्हय् भचा कलाः नाप ल्वाये यः धाःगु। थथे बिचाः वःबलय् वं जितः थः आलिंगनय् तयातःगु नं मयः थें च्वनावल। जि फुत्के जुइत सना। तर सुकुचां गन त्वःती, वं ला थः पलाः झन धकाः न्ह्याका यंकल। जि नाप जबरजस्ती प्रेम याना काल। तर वं जबरजस्ती प्रेम याःगुलिं जितः नुगलंनिसें सन्तोष जुल। जिगु नारीत्व मुसु न्हिलाहल। मस्यू जिके वइ ख्वाः स्वयेगु इच्छा छाय् थें तसकं जुयावल। जिं कजः यायेत सनाः जिगु इच्छा झन अप्वः जुल। यत्रबट्ट जिगु ल्हाः स्विचपाखे वन। वइ ख्वाः गपाय्‌सकं हिलाच्वंगु। वइ मिखा स्वस्वं हे जि ला लिचिलाः वना। गपाय्‌सकं ह्याउँसे च्वं, ज्यानमारा थें। जिं वइत न्हीकेत छकः न्हिला स्वया, तर जिगु न्हिला म्हुतुसिइ थ्यने न्ह्यः हे गनावन। वइ मिखा लिपा जुलसे ल्वहंया मिखा थें छुं भाव मदुगु मिखा थें च्वनावल। वं नं छुं मधाः, जिं नं छुं मधया। खिचां गनं उया हःसां छुं छम्ह जक खुर्क उखें थुखें वंसां व थारा न्हुइगु व। थज्याःबलय् वं धाल, नानी, जितः थौं छु छि थन छेँय् तये फु ला? जितः आश्चर्य जुल, वइ थ्व परिवर्तन खनाः। गन च्वँ धाःसां मच्वनीम्ह थौं थः हे च्वने धकाः आग्रह यानाच्वन। थ्वयां अप्वः याचनी भावं नं वइ सलं पिज्वयाच्वन। जिं ज्यू धयाः वइत पलंग बिया। छखे लासाय् द्यना व द्यंगु मखु, सतर्क जुयाः चाःखिरं मिखा चाचाः हिकाच्वन। जिं भचा लंकाः मत स्याना बिया, तर अय्‌नं वइ न्ह्यः मवः। द्यनीगु मखु ला? द्यनी धाधां सुकुचा ग्वारातःगु जिं चाः। अले का, द्यनी जुइ धकाः जि द्यना छ्वया। छुं भचा लंकाः वं जितः हथासं थन। जि ला ग्यानावल। थ्वया छु पः? थ्वं छु छु जक याइगु जुइ? वं जितः आज्ञाया सलं धाल, छकः चाःह्यू वने नु। जिं मिखां न्यना, थज्याःगु कुयाःम्ह हे। तर व सरासर क्वहां वन, जि नं वना। थ्व मनूयात अवश्य नं छुं बांमलाःगु खँ जुल जुइमाः, नत्र थथे गन च्वने गन वने जुइमाःगु छाय्? जिं बिचाः याना, सकसिया थ्वं चाःह्यू वनीबलय् धाइ ला? विष्णुमतिया ताइँथाय् थ्यं जक थ्यन, व भचा धेधे जुल। थचक फय्त कपाः तसकं स्यात धाल। जिं छुं पर्वाः मयासें वइत थःगु मुलय् ग्वारा तुइकाः कपाः तीका व वाथाक दन घ्वार्र घ्वार्र ल्ह्वत। जितः आश्चर्य जुल, न्ह्याक्व अय्‌लाः त्वंसां छुं मजुइम्ह थौं थ्व छु जूगु? अवश्य नं सुकुचा छुं खँ ल्वःमंकेत सनाच्वंगु दु। वइत व खँ झन अप्वः लुमना वयाच्वन। अय्‌लाः त्वने धुंकाः ला फकत व हे खँ वइ पिखें चाःहिलाच्वन। अनं सरासर छेँपाखे हे वया। सकसिया थ्वं थौं मोटरं सुइत कय्‌काः जक मवः ला? तर वं मोटर गबलें बेकायदाय् हाके मयाः। उकिं मखु ला वइत लच्छिति न्हापा दरबारय् अप्वः तलब बियातयातःगु। सुं नाप जकं ल्वाना वल ला? तर गबलें ल्वाःगु जिं मस्यू। अले जिं वइके खँ ल्ह्वकेत न्यना, थथे जिथाय् चच्छि च्वनावल धायेवं छन्त छिमि मालिकं लिकयाः याये महइ ला? जिं थ्व धाये खतं वइ ख्वाः च्यानावल। वं झुक्कय् जुयाः धाल, जिमि मालिक सु? जिमि मालिक? मनूया मालिक मनू। व क्वथाय् थ्वक्क न्हिल। तर तक्क मिनट दित। वइ ख्वालय् भाग्यया रेखा खनेदत। वं याकनं याकनं झ्याः थित, अथे हे क्वथाया खापा नं ग्वल। अले याकनं याकनं वहः त्वःते यात। जितः ला मामं व भाइचिं न्ह्यलं चाःसां छुं धाइ धकाः धन्दा। तर भाग्यवश जिपिं कुने लाःबलय् इमिसं छुं हे सी मखु। सुकुचां छकलं टक्क दिनाः धाल, नानी, जिं सुं मनूयात स्याःसां जितः थौं थें मतिना मिखां स्वयाच्वन ला? गज्याःगु खँ ल्हानागु? मखु, जिं मनूत स्याःसां छम्ह ज्यानमारायात छं थुलि हे आदरया भावं स्वयाच्वने फु ला? ज्यानमारा? ज्यानमाराया खँ ल्हाये मते, छु खँ ल्हानागु? वेल, जिं धयागु, छं जि ज्यानमारा जूसा घृणा याइ, थुथु याइ। थज्याःबलय् तलय् खापा चाय्‌कूगु सुरु वल। सुकुचा ला सिलाय् दनाहल, पुलिस, पुलिस। अले वइ स्वभावय् असाधारण प्रकारया अस्थिरता वल। तलय् सुं सरासर क्वहां वल। भाइचां सः बिल, जिं खापा चाय्‌का। सुकुचा खनसातं ख्वाः भचा स्यन। छुं मधासे सरासर वन। सुकुचाया ख्वाः भावय् स्थिरता वल। अले वं थः पलंगय् च्वनाः जितः नापं तयाः धाल, नानी, छन्त मधाःसा जिं सुइत धाये? न्हाचंनिसें मधासे च्वनाच्वना, आः नं मधाःसा छं गबलें थ्व खँ सी मखु। अले छं जितः म्हसीकाः नं म्हसीके फइ मखु। जि मजबुर जुयाः थथे याये माल, थुकी जिगु छुं दोष मदु। थौं थन पुलिस वइतिनि। सुकुचाया थ्व खँ जिगु मस्तिष्कयात करेन्टं च्वं थें चुल। थौं पुलिस थ्व छेँय् वइतिनि। छाय्? इलाकाया सिया मखा, सुनां धाल जुइ, सुकुचां गय् सिल जुइ? मजबुर जुयाः थथे याये माल ला? दोष वइगु मखु, अवश्य नं सुकुचां ध्यबाया स्वार्थय् पुलिसत खबर बिल जुइ। नीच खिचा। ध्यबा माःसा जितः धाःसा जिं बिया बी नि। म्हसिल, मनू म्हसिल। सुकुचां जिगु ख्वाःया भाव खँ थुइकल थें वं हरबरय् चायाः धाल, नानी, पुलिस थन वइ, छिमित मखु, जितः ज्वनेत। छन्त ज्वनेत? जि ला छकलं सर्गतं कुतुं वंम्ह थें जुल। जिं छुं धाये मफुत। जिगु म्हुतुं खँ ल्हाये मसयाः वन। व छकः फिसिक न्हिल। अले जिगु ल्हाः थःगु ल्हातं कटक ज्वनाः धाल, नानी, पुलिसं जितः ज्वं वइतिनि, आः तक मवःनि, थ्व ला जि थन धकाः सीके मफुलिं का। तर छाय्? जिं मनू स्याना। जिगु थ्व ल्हातं थौं छम्ह नरपिशाचत सिधय्‌का। नानी, उकिं ला धइगु जि ज्यानमारा खः। सुकुचा खनाः जि ग्यानाः वल। जि पलंगं दनाः खापापाखे ग्याग्यां वना। सुकुचां न्हिलाः धाल, नानी, ग्याये म्वाः, जिं छन्त स्याये मखु, जि ज्यानमारा खः, जि आः तक सन्तोष मखु। तर जिगु बिन्ति दु, जिगु खँ छकः न्यनाब्यु। अले सन्तोष जुइ, जिगु मनयात शान्ति दइ। सुकुचां विस्तारपूर्वक हरबरय् मचासे फुक्क खँ कन। वइ मोटर चलाय्‌थाय् च्वंम्ह सुबा छम्ह दुगु जुयाच्वन। गुम्ह सुबां सुकुचाया बांलासे च्वंम्ह केहेँयात थःगु बासनाया न्ह्यवासा यायेत सनाच्वंगु तादत। छन्हु ला सुबां निर्जल प्रकारं सुकुचात छं केहेँ जिथाय् छ्वया महल धकाः धाःसा ज्यां लिकयाबी धकाः धाल। थ्वयां अप्वः भाइचायात सुचुकूगु खँ कनाः झ्यालखानाय् छ्वये नं धाल। सुकुचाया थ्व खँ हे तं पिहां वये धुंकूगु। उखुन्हु पाजुपिन्थाय् वनावःम्ह सुकुचाया केहेँयात ला हातपात हे याना हल। अले सुकुचां सह यानाः सह याये मफुत, छेँय् वनाः ग्वातलाच्वंम्ह सुबायात छुरां रोपय् यानाबिल। सुबा हाःगुलिं त्वाःया मनूत मुन। छुरा वांछ्वयाः बिस्युंवंम्ह सुकुचायात फुक्कसियां नं म्हसीकल, तर लिलाक सुनां नं वये मफु। थः खँ कनाः सुकुचां धाल, नानी, छं हे धा, गरिबया इज्जत जक इज्जत मखु ला? छु जिं मखुगु याना ला? थ्व हे बखतय् कुने खापा तसकं हे घारघार यात। पुलिस वःगु धकाः सिल। सुकुचायात बिस्के छ्वयेगु स्वया, तर सुकुचा मानय् मजू। वं गम्भीर जुयाः धाल, जि छम्हय्सिया निंतिं छिपिं फुक्कं लाइ। पुलिसतय्त त्वः जक माः मखु ला, छन्त, मांयात, भाइचायात सास्ती याये फक्व याइ। बरु जि कुने सुलाच्वंम्ह थें च्वंक च्वनाच्वने, छिमित छुं जुइ मखु। पुलिसं खापा तज्जिया थें च्वंक संकल। मां व भाइचा जिगु क्वथाय् छु छु धकाः न्यंतले सुकुचा क्वहां वने धुंकल। पुलिसं खापा तछ्यानाः सुकुचायात ज्वना यंकल। जिगु मिखां ख्वबि लःलः धयावल। मां व भाइचाया अनेक न्ह्यसःया जिं छुं लिसः मबिया। जि सरासर थःगु क्वथाय् दुहां वनाः खापाय् खः बियाः मत स्याना। जितः जीवन दइथें च्वंबलय् मदयावन, जीवनं हिसिनावन, लाय् बुयावन, जिगु मनय् कथं कल, जिगु नुगलय् वाफय् वल, जि हिस्स जुल। सुकुचां सुबायात मस्याःगु मखु, वं स्वीकार यात। वयात जन्मकाछ्या निंतिं जेलय् छ्वत। सुकुचा म्वानाः नं सिनावन, वया शरीरय् जीवन दुसां लाश थें जुल। तर वया ख्वालय् निराशया किपा नं खने मदु। छाय्धाःसा वया नुगः वया आत्माया अपराधी मखु, तदर्थ बन्दी मखु, वय्कःया ग्लानिया भाव मदु। थुखे जि उखे वइ कलाः न्हिं न्हिं वयात नापलाः वयो। पासापिं नं मवःगु मखु। तर लिपा जुलसे थुमिगु संख्या नगुना जुयावन। न्हिं न्हिं जेलय् दुने खंबलय् पासापिन्त नं सुकुचा अपराधी खः हे खः ला खः नि धकाः चाहिँ भावना वल जुइ। छन्हु न्यने दत, व जन्मकाछेँ जेलय् लाःगु व थ्व जीवनय् पिहां मवइगु चायाः वया कलाः मस्त ज्वनाः प्यन्हं वनाबिल। थ्व खँ सुकुचायात तःधंगु हे चोट लात। वं थौं कलाःयाके थज्याःगु व्यवहार जुइ धयागु आशा हे याःगु मखु। थनं लिपा वया मगज भचा चर्के जुल। छुं दिं लिपा ला व विक्षिप्त हे जुल। जि ज्यानमारा खः धकाः मेपिन्त ग्यानापुके झम्टे याः जुल। लिपा वयात कालकोठरी तयातल धकाः नं न्यने दत। पिकाःसां नं झ्यातुक ल्वहं काका। जिमित नं नापलाके मबिल। लछि छकः व नं सिक्क खुसामरि यानातिनि नापलाये दइगु। सुकुचां जितः म्हस्यू मखय् धुंकल। न्ह्याबलें वंसां तिं तिं न्हुयाः हालाः सना जुइगु। वया रोग झन झन ग्यानापुयावं वन। अले सुकुचाया व्यवहार, वया गज्याःगु जीवन गथे जुयाः वन आदि खँ लुमंकाः जि थःगु न्हि छ्यानाच्वना। वँय् जुयाः खुलाति लिपा आः ला हाला मजू, सना मजू धकाः धाःगु न्यने दयाः भचा नयेगु ज्वरय् यानाः खानदानी तयाः वना। नापलाके नं ब्यु धाःगु न्यना। हानं न्हापा थें तयातये धुंकल धकाः नं धाःगु न्यना। विष्णुमतिया ताछ्याना वनाच्वनाबलय् सुपाँचं त्वपुयाच्वंगु सर्गतं वा कुर्की हल, फय् नं हुइँ हुइँ वल, जि नं भाटा भाटा वना। तर राजतीर्थय् वनेथाय् तसकं वा फय् वल, फल्चा हे च्वने माल। वा दीवं वने धकाः पियाच्वना, आय् बुये धुंकल, हाइ हाइ वये धुंकल। अन च्वच्वं म्हाइपुसे च्वनाः मिखा नं गुजुगुजु काये धुंकल। आधा घण्टा लिपा सुं छम्ह मनू वां धाय्‌काः वया फल्चाय् वल। जिं ख्वाः हुयाच्वंबलय् सुकुचायात म्हसिल। जिं स्वप्न व सत्य सन्धि न्यना। छ थन गय्? वं जिपाखे स्वयाः धाल, जितः सरकारं त्वःताहल। खँ लिपा ल्हायेका, आम छं नयेगु ज्वनाः वःगु थें च्वं, नये पितिनाच्वन जितः हकि। वं खान्दिन थल कयाः काचाकाचां नये मखंपिं फ्वगितय्‌सं चिप्वय् नः थें नल। ननं वया ख्वाःया ऊन पानावन। जिं स्वस्वं व मखु थें च्वनावल। वं ला खान्दानी थल नं नयेत सन। जिं छु पः धकाः खान्देन थल लाका कयां ला खान्देन थल फल्चां क्वय् कुतुं वन। जितः झसंक वन, अन सुं मदु, वा नं दी धुंकल। जितः थ्व छु जू? जि हथासं जेलपाखे वना। जि जेलथाय् थ्यंबलय् जेलय् सीम्ह छम्ह सिथं हयाच्वन। जि थारक न्हुल, तुति फ्यारर फ्यारर खानावल। लिपा न्यना स्वया सुकुचा थौं सित धकाः मनूतय्‌सं धाल। जिगु मिखा व ख्वाःया पः खनाः छम्ह निम्हय्‌सिनं जिके न्यन, छिकपिनि थः ला कि छु? जिं छुं लिसः मबिया जि सरासर छेँपाखे वना। वया फल्चाय् थ्यन। यन्त्रवत जिगु पलाः उखेपाखे हे वन, गन सुकुचायात छुं छेँ न्ह्यः जक खनागु खः। हानं खनी ले धकाः अन भुगुलुं च्वनाच्वना, तर व मवः। जिगु मिखा प्रकृतिपाखे वन, प्रकृतिया ख्वाः खिउँसे च्वं। थज्याःबलय् ल्हाःया चुति छ्यालक्क सः वल। जितः थुमिसं हिस्याः थें यानाः स्वयाच्वन। जि लागिमागि चाल, हिमि चाल, अले छगू तरंगय् जिं थःम्हं न्ह्यानातयागु चुतित छ्यना। जिगु मनय् शान्ति दत, चुइँ चुइँ फुनाच्वंथाय् सिचुगु फय् वः थें च्वन। जिगु बिचाःया प्रभावय् बाधा जुइक मनूत हाला हःगु ताये दत, गंकी, गंकी, गंकी। चा थःगु म्हाइपुगु गाबलं फुनाः पृथ्वी दुहां वये धुंकल। जिगु कल्पनाया सत्यं ख्याच्वः बियाः बिस्के छ्वयेत सनं ला झन बः बिल थें च्वंक जितः च्वनावल। धात्थें जिगु थज्याःगु च्याःगु जिन्दगीया बुलिमि जूसां नं यौवनं घय्पुयाच्वंम्ह जिमि भिन्चाया जीवन ब्वालक्क च्याना वये फु। अले थ्व हे ब्वालां जिगु थें हे वइगु जीवन नं बुलुं बुलुं छ्वय्काः भस्म याना बी फु। पिने मनूत हालाच्वन, झन भचा तःसलं गंकी, गंकी, गंकी। अले किजां अनुभवया लिधंसाय् सचेत जुयाः अथवा भम्चां जिगु नवमी ग्वाना वंवं इमिगु विश्वास व आस्थाया सुपौछेँ छ्वयावनीगु अप्वः सम्भावना खनाः थः भाःतयात सतर्क मनं ब्यागः च्वनेगु अःपुगु लँ ज्वनेत स्वःगु अस्वाभाविक मखु। तर मिलायात ग्रहणं ज्वन धायेवं हे वयात धिकय् थें मदुसां ज्यू धाये जी ला? पिनेया सः झन झन ततःसःसं जुजुं वयाच्वन। वातावरण थ्वय्क, सर्ग थ्वय्क, प्रत्येक मानव मन थ्वय्क, गंकी, गंकी, गंकी। उपन्यास पूवंक क्वचाल।